हे नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवा दूं टोटू नोटन पे, कारोतर तेरे होटन पे। हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम की। घट आईब्रो पे लग रो, तू निविया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, किशन सांवरिया मन मुस्कायो। हाँ, हाँ, हाँ। मेरे संग में गोरी आजा, चल गैल पकड़ ले गाम की। कट आईब्रो में लग रो, तू निविया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पणिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो, तू निविया झंडू बाम की। कट आईब्रो में लग रो, तू निविया झंडू बाम की। कट आईब्रो में लग रो, तू निविया झंडू बाम की। सो बड़े मुसीबत बेटा, हुई सी उम्र जवान में। नू कहने लगी, बेटा, अभी तेरी कच्ची उम्र है, अभी तुझे पता नहीं है कि जेल की हवा कैसी होती है। क्या कहने लगी कि सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। हे भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी तेरे गीत सुनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तने फेर जनूंगी। अगले जन्म तने फेर जनूंगी। इसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ हो हो, ओ हो हो। ओ हो हो। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। हर धरती सुनहरी अंबर नीला। हो, धरती सुनहरी अंबर नीला। हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। जय हो। नू कहा करते हैं प्रेमी सज्जनों कि राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी। 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, बताया कि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि हंसते हंसते फांसी पर झूल गए। लेकिन भगत सिंह की माँ कहने लगी कि बेटा, जब तुझे फांसी होगी तो मेरे आंख में आंसू नहीं, मेरा सीना चौड़ा हो जाएगा कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, इस देश के लिए कुछ जा रहा है करके। क्या कहने लगी शेरनी माँ भला? हाँ, हाँ। अरे इसा एक गोरख धंधा बने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने, आजादी का किला चिने। इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने, भगत सिंह जैसा पूत जने, पता कोनी जहान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। ए मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। माहे रंग दे, मेरा रंग दे। ओ माहे रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला। आप सभी से छोटी सी बात पूछूंगी, क्या देशभक्ति रागनी समझ में आ रही है? ताऊ जी बढ़िया लाग रही है, ताई बढ़िया लाग रही है, लेकिन हमारे नौजवान साथी खड़े हैं इधर, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, थारी फीलिंग भी समझ रही हूँ तम के चाह रहे हो। ये न्यू सोच रहे मोटे मोटे ढूंगे लाग जा, जीजा साली की रागनी हो जा, देवर भाभी की रागनी हो जा, कोई बात नहीं जी, वो भी होगी, अभी तो पूरा दिन बाकी है। एक छोटी सी बात कहना चाहूंगी इन नौजवानों को, कह दूं ताऊ जी, कोई दिक्कत वाली बात तो नहीं? और वो बात कौन सी होगी इन नौजवानों के लिए कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे में मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीं भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। अरे ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कैसे लास्ट बात के माध्यम से भगत सिंह की माँ क्या कहने लगी भला? कैसे? हाँ। ओ श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। श्री मांगे राम गुरु का सरना। ए मांगे राम गुरु का सरना। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुथरा भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ये इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है। मैं चाहूंगी सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठा लो जी, बिल्कुल दोनों हाथ सीधे। सभी शहीदों को जो मानते हैं, जो उनका सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल और कहेंगे क्या? अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। बोली भारत माता की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री। अरे चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे, रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी, मैं लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री। सालव देश हुआ करता था, सालव देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमतसेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है, मद्र देश है बिहार में। वहां का राजा असपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री। नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण है, सर्वगुण है। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। राजा असपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई तो उस लड़की सावित्री का दिल टूट गया कि पूरी दुनिया में घूम ली, लेकिन तुझे तेरी जोड़ी का वर नहीं मिला। अपनी सखी सहेलियों को कहते कि बहनों, तुम तो जाओ और मैं इस जंगल के अंदर जाती हूं, ध्यान लगा के बैठूंगी और भगवान का नाम लेते लेते मेरे शरीर से प्राण निकल जाएंगे, मैं तो परमात्मा के चरणों में स्थान प्राप्त करूंगी। लड़की सावित्री जंगल में जाके समाधि लगा के बैठ गई। 1 घंटे के बाद अचानक सावित्री की वो ध्यान टूटता है। क्यों? क्योंकि एक लकड़हारा पेड़ पर लकड़ी काट रहा था, ध्यान भंग हुआ। वो सावित्री जाती है, देखा कि पेड़ पे एक नौजवान लड़का लकड़ी काट रहा है, उसको आवाज लगाती है और उसके रूप पर मोहित होकर वो सावित्री क्या कहती है और क्या वो लड़का सत्यवान कहता है, सुनिए पहली रागनी आई। छोरे लकड़हारे। ताऊ मुझे कह रही है, तने क्यों धोती ठीक कर ली? ओ छोरे। आप कौन हैं? मैं हूँ एक लड़की। वेशभूषा से तो लग रहा है तू लड़की है। जी। बुढ़िया तो नहीं है, लेकिन इस बियाबान जंगल में, इस बनखंड में आपका क्या काम है? मेरा क्या काम है? हाँ। वो तो मैं बाद में बताऊंगी। पहले आप ये जो लकड़ियां काट रहे हैं, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, लकड़ी को छोड़ दीजिए। मतलब मैं पेड़ के ऊपर चढ़ा हुआ हूँ, मुझे नीचे उतारना चाहती है? हाँ। देख बे लड़की, मेरी माँ ने मुझे समझा रखा है। क्या? इस जंगल में जंगली जानवरों के साथ साथ कोई खूनी चुड़ैल भी आ सकती है, और मुझे तुझे देख के लग रहा है कि तू कोई चुड़ैल है। अपना मनमोहक रूप लेके मेरे सामने आ गई, मैं पेड़ से नीचे और तू मेरे को खा जाएगी। देख ले ताई, इतनी ब्यूटीफुल लड़की को बता रहा चुड़ैल। मुझे तेरे पैर उल्टे दिखाई दे रहे हैं। तेरी आंख घूम रही है, पुतली सीधी कर। सीधी कर ली, ये तो सीधे पैर हैं। सुन मेरी बात। हाँ। पागल, मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी? मुझे आपसे दिल की बात करनी है। दिल की बात ये कैसे होती है? मुंह से बात कर। अरे मुंह से करूंगी, लेकिन फीलिंग तो दिल से आएगी। तो बता फिर क्या बात करेगी? तो आजा। सुन मेरी बात। हाँ। राहुल, हेलो। ओ कैमरामैन। हो लकड़हारे मने। ओ छोरी। वो तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए? तेरा प्यार। ना। मुझे तेरे से प्यार की बातें करनी है। मेरे से प्यार की बात तो मेरी माँ करती है, तू भी माँ वाला प्यार करे तो कर ले, कोई बात नहीं। अरे पागल, बहुत सारे प्यार होते हैं, माँ का प्यार अलग है, मेरा प्यार अलग है। तू कौन सा प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात? हाँ। तो सुन। बता। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तो शादी वाला प्यार? हाँ। लेकिन मेरी बात सुन। क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे रे, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। अरे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। तेरा दिल आ गया? और? मेरी किडनी आ गई तेरे पे। दिखा, कहाँ है ये? तू दिल दिखा, कहाँ है? अरे दिल तो देख मेरा धक धक कर रहा है, तेरी किडनी बता कहाँ कर रही है? ये कहने सुनने की बात है। ये जब दिल आता है, प्यार होता है, तभी आता है जब हराम की कमाई हो या बाप की कमाई हो। अगर मेहनत की कमाई तै करेगो तो दिल नहीं, बस ब्याह हो सके, इससे ज्यादा कुछ नहीं हो। अरे पागल, तू कितनी गुणी गुणी बातें करता है। मैं गुरुओं के पास बैठता हूँ। मेरी बात सुन। हाँ। पागल, मुझे तेरे से प्यार हो गया। मुझे नहीं हुआ। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। मैं नहीं करूंगा। देख, मैं इतनी जगह गई हूँ अपने लिए छोरा देखने के लिए, लेकिन मुझे कहीं भी छोरा पसंद नहीं आया। तू है जिसकी इतनी सुंदर सुंदर मूछें, आहा। बाल देख, आहा। अलग ही है। मैं तो मोहित हो गई। मैं नहाया ना हूँ कम से कम 6 महीने तक, न्यू हो रे बाल ये ऐसे। अच्छा? हाँ। कोई बात नहीं, मैं नहवा दूंगी तुझे। अच्छा। सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ? तू बुगले ते भी, क्या? तू बुगले से भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग, मने नार चाहिए से। और? लेकिन मेरी इतनी कमाई नहीं है। क्यों? पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। तेरे पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। कदे अखियां मिलावे, कदे के चुरावे, और बिना पायल के घुंघरू चुड़ैल डाकण के बाजे है। अरे मुझे तो लगता है तुझे तू भूतनी है को, तेरे बिना पायल के घुंघरू बाजे है। मैं भूतनी हूँ ना हूँ, लेकिन तू मन्ने भूत जरूर दिख रहा है। तेरे हाथ जोड़ूं, क्यों मेरे सिर हो रही है? देखे, मैं इतना गरीब हूँ, मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो 1 मण। अच्छा। फिर बाजार में जाके, शहर में जाके बेचता हूँ। मुझे तीन रोटी का आटा चून मिलता है। अच्छा। फिर घर लाके, हाँ। वे तीन रोटी का चून उसण के और रोटी बना के, तीन रोटी, एक मेरी माँ खाती है, एक मेरा बाप खाता है, एक को मैं खा लेता हूँ। अच्छा। तू के खावेगी? खाने की दिक्कत हो रही है। सारी खाने की दिक्कत है। रोटी की टेंशन ले रहा है। हम तो रूखी सूखी नमक गेर के खाते हैं। ओहो, मैं भी न्यू ही खा लूंगी। तू 70 पकवान खाती होगी। नहीं, तेरे साथ रूखी खाऊंगी मैं भी। ना, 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 कहने की बात है। देख। शादी के बाद में फिर न्यू कहेगी, "मोमोज ला के दो।" अरे मोमोज नहीं। हाँ। देख, घर में तीन रोटी आती है। बिल्कुल। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक पापा। एक आपके पापा जी खाते हैं, एक मैं। एक बचती है। हाँ। आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर। अरे बतेरा मोटा हो रहा खा खा के, इतना छोटा सा टूक ही तो लूंगी। ना, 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 फिर 1.25 मण काटनी पड़ेगी लकड़ी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं भी आपके साथ चलूंगी काम करने के लिए। लेकिन ये बात मुझे भी एक छोटी सी दे देना कुल्हाड़ी। कहने में अच्छी लगती है ये बात। ये बात कहने में अच्छी लगती है, लेकिन जब करनी पड़ेगी ना, हाँ। तू भाग जाएगी छोड़ के मुझे। अरे नहीं भागूंगी, तू शादी की हाँ भर ले। ना भरूं। बढ़िया रहेगा। हाँ। कैसा आइडिया? आइडिया ये है कि लकड़ी काटना बंद ब्याह के बाद। हाँ। मदारी बन जाऊंगा, भालू की जरूरत नहीं है ना, आज तू ही नाच लिए मुंह ढक के। वाह जी वाह। और के? देख कितना बढ़िया काम बता रहा है। मैं नू कह रही हूँ, देख तू जैसा कहेगा मैं वैसे तेरे लिए बन जाऊंगी। आज तो तू सब कुछ कर देगी। तेरे लिए बंदरिया बनूंगी, बंदर तू बनिए। हाँ, हाँ, हाँ। भालू बनाइए, रीछ बनाइए। आजकल देखना जो नई नई शादी होती है ना, एक साल तक तो ये कुछ ही बना लो ना, एक साल बाद मुर्गा बना दे मर्द का। अच्छा। हाँ। देख, यो ले पैसे भी आ लिए। ले ताई, कन्यादान करे के? ठीक है। और? हाँ। बस तू अब शादी की हाँ भर। क्यूकर भरूं? सारा सिस्टम हो रहा है, सब कुछ तैयार है, बस तेरी हाँ भरने की रह रही है। अच्छा, न्यू बता, तेरा नाम के है? मैं तो अपना बता दूंगी, लेकिन पहले तू नू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है सत्यवान। ओहो। वै तेरा घर में सोनू कहे है। अच्छा। सत्यवान नाम है। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम है सावित्री। ले भाई, नाश हो गया। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। अरे, जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जाए जब भी ब्याह ना करे, ये तो राशि मिल गई। अरे पागल, अच्छी बात है, नाम राशि एक है। जिसकी राशि मिली है उस जोड़ी में हमेशा लड़ाई बाजी है। चाहे कृष्ण कंस की ले ले, चाहे राम रावण की ले ले, अर चाहे सत्यवान सावित्री की ले ले, लड़ाई बाजेगी। ना बाजेगी। ना बाजेगी। सुन ले मेरी बात। बता दे। हाँ। तेरे संग में, हो तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ए तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले, राजी मतना फूके लहू। बेग राज कर ले, राजी मतना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह करूंगा पर शर्त एक है। कौन सी? दहेज में फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। ठीक है, मंजूर। एक शर्त और है। कौन सी? घर जमाई बन के नहीं रहूं। ठीक है जी, मत रहना। एक शर्त और है। कौन सी? तू भी भैया दूज रक्षाबंधन को जा सके, और दिन तन्ने भी नहीं जाण दूं। बोल। ठीक है, मान ली तेरी शर्त ये। तो जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। रे रे, जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। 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 बहुत अच्छा। धन्यवाद। विधवा हो जाएगी। बेटी सावित्री, कोई और ढूंढ ले। यहाँ सावित्री कहती है कि नारद मुनि, देव ऋषि, मैं हिंदुस्तान की वो लड़की हूं जिसने एक को मन में पति धार लिया तो वो ही रहेगा, चाहे उसकी उम्र एक दिन के एक घंटे क्यों ना हो। सबने समझाया, लेकिन नहीं मानी सावित्री। शादी करके राजपाट को छोड़ के बियाबान बनखंड में आ गई। पता था सावित्री को, नारद मुनि की बाणी झूठी नहीं लिकड़ेगी। एक साल के बाद तेरा पति मरेगा। प्रेमी सज्जनों, निर्जला ग्यारस माता के, एकादशी के व्रत करती है एक साल तक, और एक साल के बाद जब वो मनहूस काला दिन आया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी, अपने पति के साथ जिद करती है कि पिया जी, आज एक साल हो गया, आज हमारी शादी की सालगिरह है, आज आपसे कुछ मांगू तो मुझे दोगे? सत्यवान कहता कि मांग, क्या मांगना चाहती है? सावित्री हाथ पकड़ के कहती कि पिया जी, आज मैं आपके साथ जंगल में लकड़ी कटवाने आप जाना चाहती हूँ, आपकी मदद करना चाहती हूँ, मेरा भी मन बहल जाएगा। आप जहां से लकड़ी काट के लाते हो, आपके साथ जाना चाहती हूँ। सत्यवान वचन दे चुका था, सावित्री को अपने साथ लेके बियाबान बनखंड में चला गया। एक सूखा पेड़ देखा, पेड़ के ऊपर चढ़ के सत्यवान लकड़ी काटने लगा। दोपहर का वक्त, यमदूत आते हैं और सत्यवान के प्राण निकालने के लिए जैसे आगे बढ़े तो लेख बताते सती सावित्री ने आगा घेर के खड़ी हो गई। सती सावित्री के तेज के आगे यमदूत रुक नहीं पाए। उसके बाद यमराज आता है और यमराज ने अपना पासा फेंक्या। वो नागपास जो फेंक्या आत्मा निकालने के लिए, सत्यवान ठीक ठाक पीढ़ पे लकड़ी काट रहा था, अचानक से सर में भड़क होगी, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो, एकदम नीचे उतर के आया और सावित्री का हाथ पकड़ के कहता कि सावित्री, मेरा सर चकरावे, सर गोडे पे धर ले, मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। सज्जनों, तड़पता है, छटपटाता है और अंततः सत्यवान फटका खा के बेहोश होकर जमीन पे गिर जाता है। सावित्री ने यमराज को देख लिया। क्यों देख लिया? क्योंकि सच्ची लगन से ग्यारस माता की, निर्जला ग्यारस माता के व्रत करे, उस ग्यारस माता के महात्म्य के कारण सावित्री ने यमराज को सूक्ष्म रूप से देख लिया। और जैसे ही यमराज सत्यवान की आत्मा को निकाल के चला, सावित्री ने भाग के हाथ पकड़ लिया यमराज के। और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, एक एक बोल सुनना, किस प्रकार वो हिंदुस्तान की वीरांगना यमराज से लड़के अपने पति के प्राण वापस लेती है। सुनिए बुजुर्गों, क्या लिखा, आइए। सत्यवान बेहोश होके मूर्छा करके गिर गया। सावित्री ने भाग के अपने पति का सर अपने गोडे पर रख लिया। यमराज पास में जाता है और जैसे ही यमराज सत्यवान के प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। बेटी। जी। आज तक यमराज का हाथ किसी ने नहीं पकड़ा, लेकिन तूने मुझे देख भी लिया और मेरा हाथ भी पकड़ लिया, तो इसका मतलब तू कोई धर्मात्मा है। जहां तक मैं देख रहा हूं, निर्जला ग्यारस जो एकादशी माता, जो मृत्यु की, जो मुक्ति की देवी है, तूने उसके व्रत करे हैं 1 साल तक ब्रह्मचर्य व्रत में रहते हुए, जिसके महात्म्य के कारण तूने मेरे दर्शन भी करे और मेरा हाथ भी पकड़ लिया। ये मरने वाला, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। बेटी, तेरा नाम क्या है? मेरा नाम सावित्री है। सावित्री, बेटी, ये मर चुका है, इसके गिनती के सांस, अंजल, पाणी सब तो खत्म हो लिया। मैं यमराज हूं, मेरा कर्म है मृत शरीर से आत्मा निकाल के उसके गुण अवगुण को ध्यान में रखते हुए दूसरे शरीर में उसकी आत्मा को प्रविष्ट कराना मेरा कर्म है। चूंकि पहले मैंने यमदूत भेजे, तेरे सत के कारण वो भी नहीं टिक पाए, लेकिन अब मैं खुद आया हूं। जब तक तू इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि से मुझे भी डर लगता है। बेटी सावित्री। जी महाराज। इस मृत शरीर से अलग हट। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, सूर्यास्त होने वाला है, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी अंत्येष्टि का इंतजाम कर ले। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। सारी दुनिया हाथ जोड़ती है जिसका कोई मरता है। बूढ़ा मरने लगा तो सारा कुणबा कहता है, "हे भगवान, मत लेके जा, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" ये सांसारिक बातें हैं, जो गया वो गया। महाराज, आप एक बार मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी? बेटी, उम्र सालों में, दिनों में, घंटों में नहीं होती। जीव की उम्र सांसों में होती है। जिसकी जितनी सांस उतनी लेगा, एक ज्यादा नहीं ले सकता और एक कम नहीं ले सकता। अब इसकी आयु पूरी हो चुकी, उम्र पूरी हो चुकी। नहीं महाराज। अलग हट। नहीं। अलग हट। नहीं महाराज। अब सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। Hello, hello. Dharam Singh ji फौजदार साहब, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। बेटी सावित्री, बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। दुनिया में कोई अजर अमर नहीं है, सबकी जिंदगी कटती है। तो महाराज, अगर आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज, तो आप मेरे प्राण भी निकाल लीजिए महाराज। ना, तेरी तो उम्र बाकी है अभी। मैं क्या करूंगी बिना पति के जी के? लेकिन इसको तो मैं लेके जाऊंगा। मैं नहीं लेके जाने दूंगी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। और जब तक तू इसके पास है, मैं इसके प्राण निकाल नहीं सकता। तूने तो अच्छा फंसा दिया। बेटी, एक काम कर, पति को छोड़, इसके बदले में तू जो कहेगी मैं दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे, पति का तो रोळा है सारे। पति को छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा। मेरी बात जरा ध्यान से सुन। अच्छा। हाँ। हे सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचनी, पहले वचनी भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मों का लेखा। भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। और 100 रुपए से मान सम्मान करे रामवीर जी तुसारी, और 100 रुपए गुरुजी पीटीआई साहब सुरेश जी ने दिए, एक बार इनके लिए भी तालियां बजा दो। चलिए भैया, जोरदार तालियां। चलो, खड़ी तो होगी है, अब खड़ी होगी तो इससे दूर भी जरूर होगी। जैसे ही दूर होगी, मैं प्राण निकाल लूंगा इसके। अच्छा। लेकिन बेटी, तूने तीन वचन भरवाए, किस लिए भरवाए, क्या चाहती है? महाराज, जो मैं मांगूंगी, क्या आप देंगे वही? इसको सत्यवान को छोड़ के जो तू कहेगी मैं दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपसे अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। वाह, वाह। तो ठीक है, तीन वचन की जगह तीन वरदान दिए। अच्छा। लेकिन तू भी एक वचन दे। कैसा वर? अपने पति को नहीं मांगेगी तीनों वरदानों में। पति मांग लिया, तीनों वरदान कैंसिल। फिर तू झूठी हो जाएगी, तेरा तेज भी खत्म हो जाएगा, फिर तेरे से मुझे कोई भय भी नहीं है। एक वचन दे, पति को नहीं मांगेगी और जो तू कहेगी मैं दूंगा। तो ठीक है महाराज, मैं आपको वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो मांगना है। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। फिर राज मिले, राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा एक वरदान। हाँ महाराज। तू चाहती है? जी। तेरे ससुर का राज जो चौंडा राय मंत्री ने छीन लिया, वो वापस दिला दूं? हाँ महाराज। तेरे ससुर की आंखें ठीक कर दूं? हाँ। जा, तेरी सासू की भी ठीक कर दी। और बोल। ठीक है महाराज। पहला वरदान दिया, तथास्तु। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। है जीत उसी की होती है, है जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। दो वरदान बचे साहब, तैयार है? जी महाराज। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो पुत्र। हाँ महाराज। जा बेटी, दिए तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। एक रह गया। हाँ। जा, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। धन्यवाद, तूने अपने पति को नहीं मांगा। ये पुत्र पत्र तो कितने ले ले। अच्छा। जा, पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनका छीना हुआ राज और उनकी आंखें दी, तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु न्यू कोन्या के कह दी तो होगी ना। हाँ। पूरी होगी। पूरी होगी महाराज। दूसरे वरदान में जी। तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों हाथ पकड़ दिए? देख कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। हाँ महाराज। क्या कहा? एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? जाड़े में पसीना काढ दे भाई। अब ना लूं पैसा, रुक जाओ। यमराज की जान भी बनाई। बेटा लिए जाके तू ले। बताइए महाराज। ये अचानक गर्मी कहाँ से आ गई? बेटी, मैंने पहले कहा था। क्या कहा था? इस पिता को। पिता नहीं, पति हैं ये तो मेरे। कभी पुत्र, कभी पिता, कभी अनुप्रास अलंकार में फंसा दिया। महाराज। पिता, पति, पुत्र। मैंने पहले कहा था कि इस पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो दे तो दिया पुत्र। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आप मेरे पति को लेके चले जाएंगे महाराज, तो मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? आपके तथास्तु से तो नहीं होगी महाराज। ये तो मैंने सोचा ही नहीं। बिना पति तो पुत्र ही नहीं होगा। अक हो जा है ना, ना। आजकल मेडिकल साइंस आईवीएफ भी करवा ले है। लेकिन सुन बेटी। जी महाराज। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है। जी। ए वीरांगना सती, तूने तो यमराज को छळ लिया। जा, तू तो बड़ी स्याणी लिकड़ी, ला तेरे सिर पे हाथ धर दूं। महाराज। हाँ। सर में हाथ बाद में धरना, पहले आप मेरे तीन वरदान जो दिए उनको पूरे कीजिए। ये जो तीसरा वरदान है। जी। कभी सर्दी होती है, कभी गर्मी होती है, मैं थोड़ा बिछड़ गया। अच्छा। ये वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं महाराज, नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए, वरदान, और अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं चले जाइए। You can go. चल। तेरी बाण के, यमराज की बेइज्जती। आप जा सकते हैं यहाँ से। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है भय। मैं बहुत डरावना हूँ। मान गया तो मेरे ते भी बड़ी डरावनी है। बेटी, तू समझ ये प्रकृति नहीं समझूंगी महाराज, आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए, वरना आप जा सकते हैं, आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। तेरे हाथ जोड़ रहा है यमराज। नहीं महाराज। आच्छी जान में घिलाए तो भाई, ये नहीं हो सकता। ये होगा महाराज। नहीं हो सकता। कैसे नहीं होगा महाराज? आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, मेरे ते ऊपरले भी तो बैठे, ब्रह्मा विष्णु महेश, प्रकृति के नियम नहीं टूटेंगे। कोई बात नहीं, आप उनके पास चिट्ठी पहुंचा दो। नहीं माने? नहीं मानूंगी। मान जा। ना। नंबर तेरा भी आओगा तो बताऊंगा मैं। ले जाइए, गैल दोनों चलेंगे। ए सावित्री। हाँ? कुछ नहीं। हे सावित्री, तन्ने वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा तेरे पति की काया। हे रे सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। एक परीक्षा देनी पड़ेगी। कैसी परीक्षा? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति सत्यवान को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी लेगा। पर बेटी, घणे हो 50 साल, मौज मारेगी। इस बरगे तो पता नहीं 50 और मिल जाएंगे। क्यों खराब करे 50 साल? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या? आधी जिंदगी देनी पड़ेगी। अगर महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी। देखा, ये थी भरत सिंह जी तिलछी से, बहुत बहुत धन्यवाद। देखा, ये है आजकल की, ना दे ताऊ को 2 साल भी। अक दे दोगी तुम भी? ताई न्यू कह, ना मैं कोन दूं। आधी जिंदगी का दान देगी तब इसका पति जिंदा होगा। लेकिन सावित्री ने कह दिया, "जी, मेरी चाहे सारी जिंदगी ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो।" इस बात से बड़ा खुश हुए यमराज। "ले बेटी, दे आधी जिंदगी।" लीजिए महाराज। ये तेरे पति को दी। ले बेटा, खड़ा हो जा। ताली बजा दो बस, जोरदार ताली। मान सिंह ने मन समझाया है। मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथी धर्म दी रट पे, सारा खतरा मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रट पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रट पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रट पे, सारा खटका मिट जा। हाँ, बढ़ती चाले लू पिया, कती जल के काली होली सूं। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। हाँ, कितनी कहली पिया मन्ने, ना मुड़ती थारी नाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फिर सीली हवा रखाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर इसी ने ना लाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर इसी ने ना लाइए तू। जै इब के चें-चें करी तने, दूं धरती के मां गाड़। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। जै नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बन ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बन ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडो सी मन्ने देख के पीस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। आशिकां के दिल पे बैर। अरे देवर। हाँ भाभी। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे होती है? तेरी छुट्टी तो 4 बजे होती है, अभी तो 3 बजे हैं। मेरी छुट्टी 3 बजे होती है। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। हाथों से? हाँ। हाथों से? इन हाथों से। रे माणस खाणी, इन हाथां तै मैं तो जहर भी नहीं पीऊं तेरा। अरे पागल, तू कैसी बातें कर रहा है? मैं तुझे जहर क्यों खवाऊंगी? भाभी। और जहर कौन पीता है राजी राजी? वही तो कह रहा हूँ मैं। जबरदस्ती। तेरे हाथ तै तो जहर भी नहीं पीऊं मैं। अच्छा। न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे गैल कोई नहीं था। कौन, कुछ होगा कोई एक आधा, देख, सोच के देख। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदा था। बांदा? हाँ। देवर, मुझे तो तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। भाभी, नीयत में मेरी में खोट कोन्या। हाँ? मेरे को सच्चाई बताओ कि आज महल में कौन था? क्या सच्चाई बताऊं? कोई नहीं था मेरे साथ में। हाँ। कोई था नहीं, कोई थी। मात्रा सही लगा तू। मैं दासी की आवाज तो पिछाणू सूं। अरे मेरी दासी की। किसी आदमी की आवाज आ रही थी। अरे मेरी दासी की ऐसी आवाज हो रही, खांसी जुकाम हो रहा है उसे। भाभी, के तो सच सच बता दे। नहीं तो? ना मैं अपने आप मालूम काढ लूं। के मालूम कर लेगा तू? सुन ले मेरी बात, सुन। नजर देखो इसकी। हाँ। सुन ले भाभी। क्या? अरे किस ते तू बतलावे से? किसी से नहीं, किसी से नहीं। अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। बता दे। कोई नहीं था। बता दे। कोई नहीं था। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? भाई से रंग महलों में तेरा। भाई से रंग महलों में। क्यों झूठा शोर मचावे से? अरे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से? कोई नहीं था पागल। हाँ। कोई नहीं था। हाँ। हाँ। भाभी। जी। न्यू नाच नाच के बात मत घुमावे। अरे मैं नाच नाच के बात घुमा नहीं रही, मुझे तो तेरी बातों पे हंसी आ रही है। ओ हो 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 हो। तू अपनी भाभी से कैसी बातें कर रहा है? सुन ले। क्या? गैर मर्द की। हाँ। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे। क्या? मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। हे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। हे रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फेल से, अच्छा। तू करती झूठे फेल से। और कड़वे द्योर लखावे से। किस ते? क्या? किस ते? क्या? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? देवर। ओ देवर। अच्छा। ओ देवर, ओ देवर। रे भाभी, ओ भाभी। अच्छा। ओ भाभी। भाभी, रे भाभी। हाँ। देख, अब तेरी बातों से अब तक तो मुझे हंसी आ रही थी। और अब? तेरी बातों को मजाक में ले रही थी। इब? लेकिन इब तो तू आगे ज्यादा ही बढ़ रहा है कुछ। भाभी, जो सच्चाई है वही बता रहा हूँ मैं। देख, क्या सच्चाई है, तन्ने क्या देख लिया? बहुत कुछ देख लिया। क्या देखा? आज। क्या देखा? आपके महल में। हाँ। मैं नुकसान हो गया बहुत बड़ा। के नुकसान हो गया? म्हारी खानदान की इज्जत मिट्टी में मिल गई। ओहो, कहाँ मिल गई, दिखाइए। देख, उड़ै सी पड़ी पाओगी। किते? भाभी। हाँ। मजाक छोड़। मजाक तू छोड़। ये तो अभी बता दे। तुझे पता भी है, मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। और? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी फिर कितने पापा जी बनावेगी? होश में हो जा, होश में। फालतू बहुत बोल रहा है तू। देख। म्हारे खानदान की। अच्छा। जो इज्जत थी। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी बात। दरबारां में, चल, दरबारां में खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे काग हंस की गैल में। अच्छा। अरे काग हंस की गैल में। क्यों अपना मेल मिलावे सै रे, किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? अच्छा, तू नू बता देवर। भाभी। तूने सच में कुछ देखा है? मन्ने? हाँ। बिल्कुल। मतलब देखा भी है या तू नुई धूल में लठ मार रहा है? यो ताऊ दिखे देख, बड़े बड़े दांतां आलो। हाँ। यो बैठो ना उकड़ू। न्यू देखी मन्ने भी बैठ के। अच्छा, नू बैठ के देख रहा था? हाँ। तन्ने शर्म नहीं आई, तू अपनी भाभी माँ ने ऐसे देख रहा था? तो मन्ने जब जोर तै आवाज मारी, जब ही तो हलचल हुई कमरे में। अच्छा। हाँ। उससे पहले शांति थी? शांति थी। अच्छा। भाभी, मजाक मत कर मेरे साथ, तू बात मत पलटावे। अरे, हाँ। तेरी नीयत में खोट हो, समझ गई तू बहकी बहकी बातें क्यों कर रहा है। ठीक। आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं। मेरी? तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। अच्छा। तेरी भी फट रही सोक्स वोक्स भी। बता दे। भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे। पी के आया है ना तू? न, मैं पी के आया? जब भी ऐसी बातें कर रहा है मेरे से तू, है ना? भाभी, गलत बात। तूने देख लिया यानी कि सब कुछ? सब कुछ। सब कुछ तुझे पता चल गई? सब कुछ पता चल गई। तो देख, कोई बात नहीं। हाँ। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। देवर। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? हाँ। अरे पागल, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मेरे तेरे बीच में रहनी चाहिए। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने नहीं पता चलनी चाहिए? ना। तो तीसरे ने तो पता है। किसको? जो कार्रवाई करके गया। अरे, उसको तो मैं समझा दूंगी। हैं। बस तू मेरी बात मान जा। शर्म कर ले। के शर्म करूं? शर्म कर ले। अरे कोई बात ना, चलन दे बेटा, मौज ले। मैं तू भी। तेरी बात ना तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। भाभी, तेरी बात नहीं मानूं मैं। अरे देसी घी का हलवा खवाऊंगी। हलवा तू ही खा ले, पर ये बात गलत है। तेरी मालिश करूंगी मैं, तेरी बॉडी बना दूंगी, बॉडी। मेरी बात मान जा बस तू। मानूं, नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, हाँ। अभी तो तन्ने मैं प्यार से कह रही हूँ, तुझे पता नहीं है इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। औरत के तो देखे जा, पर तेरे कई रूप हैं। अगर मेरी बात नहीं मानेगा देवर जी, हैं। तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। मैं गलत बात का साथी नहीं हूँ भाभी, मैं तेरी बात नहीं मानूंगा। मतलब मेरी बात नहीं मानेगा? नहीं मानूंगा। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानूंगा। मानेगा, नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा? भाभी, तने मेरे थप्पड़ मारा? हाँ। मेरे थप्पड़ मारा? मारा थप्पड़। अरे, मन्ने छोटे से ने छोड़ के तो मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बापू मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने उस दिन ना होया, लेकिन आज होया, तने मेरा थप्पड़ मारा भाभी। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो तेरे साथ इतना बुरा हो जाएगा कि तू सोच भी नहीं सकता। रे गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। ओ दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। और अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, तेरे कुछ भी नहीं सुहावे से। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। अब भाई तै जाके बताऊंगा। अच्छा। सारी तेरी पोल पट्टी खोलूंगा। राजा तू। तो देवर, अरे तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 पढ़ के घर आके भाई। अपना बचा हुआ काम भी किया जाता है। तू दरबार में क्या लेने आया? भाई, आज तो नाश हो गया। क्या हो गया? आज तो जुल्म हो गया। क्या हो गया? हुआ क्या, ये तो बता। भाई, पिंगला भाभी ने आज मेरे थप्पड़ मारा, आज मेरे लात मारी भाई। तूने कोई शरारत करी होगी। ना भाई। पहली बात तो पिंगला तेरे मार नहीं सकती, क्योंकि उसे पता है तू मेरे कालजे की कोर है, तू मेरे दिल का टुकड़ा है, वो तेरे मार नहीं सकती। बेटा, तेरा बड़ा भाई हूं, तू मेरा छोटा भाई है। हमारे पिताजी की मृत्यु हुई तो मेरी माँ पानमदी ने तेरा हाथ मेरे हाथ में देकर ये कहा था कि भाई, आज के बाद भरतरी, विक्रम का तू ही बाप है, तू ही भाई है। विक्रम की आंखों में आंसू नहीं आने चाहिए। ओ विक्रम, भाई। मैं तेरे कितने लाड करता हूँ। लाड। मेरे से ज्यादा पिंगला तेरे लाड करती है और तू रोवे है, ये गलत बात है। प्यार और लाड। हाँ। भाई, मेरे लाड करण आले तो मर गए। मर गए? हाँ। मैं जिंदा हूँ। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। ना मेरे भाई, मैं जिंदा हूँ। मेरा यकीन नहीं हो रहा कि पिंगला ने तेरे मारा। कैसे यकीन आओगा? मेरी सौगंध खा। भाई, तेरे सर की सौगंध खा के कहता हूँ, पिंगला भाभी ने मेरा थप्पड़ मारा। अच्छा, तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा उसकी। देख, अगर तेरे उसने थप्पड़ मारा तो आज देख मैं उसका क्या हल करता हूं। पिंगला रानी हाजिर हो। आगे। बच्चे भगवान का रूप होते हैं और बड़ी खुशनसीब वो लोग होते हैं जिनके घर में बच्चे होते हैं। और मेरा तो ये बच्चा के मेरा भाई भी है। और पिंगला रानी, तूने मेरे भाई का मारा, ये तूने अच्छा नहीं किया। न्यू बता, तेरी हिम्मत कैसे होगी? के ना डलावे, देख ले। क्यों रोवे है या भाई? ये डर है मेरा, डर। ओहो। हाँ। तगड़ो ही डर बाड़ राखो म्हारा। हाँ। रानी पिंगला, ठीक है, तेरे रोने से मुझे लगता है कि तुझे अपनी गलती का एहसास है। वाह महाराज वाह, आपको मेरी ये रोने की आवाज सुनाई दे रही है और आपको मेरा ये वेशभूषा दिखाई नहीं दे रहा। देखो। अरे, हे पिंगला, ये तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। ये माथा फूटा पड़ा है। हाँ। चूड़ी कहाँ है? कंगन ही कंगन है। अरे, फोड़ दी चूड़ी महाराज। सूट भी पाटा पड़ा है। हाँ महाराज, मोती भी निकाल दी सूट की। मम्मी। पहले ये बता, मम्मी मुम्मी ने पाछे याद करिए। हाँ। ये कपड़े फटे हुए हैं, माथा फूटा पड़ा है, हाथों में खरोंचें आई हुई है। हाँ। क्या कारण है ये? कारण है? अच्छा, पहले न्यू बता। क्या? मेरा भाई विक्रम तेरे महल में गया था? आया था महाराज। इसने रोटी मांगी होगी, तूने इसका थप्पड़ दिया। रोटी? अरे महाराज, ये तो बालूशाही खा रहा, बालूशाही। क्या मतलब? महाराज, तन्ने नहीं पता। और इसने पहले नू बता, इसने तेरे तै कही के? इसने बताया कि मेरी भाभी ने मेरे थप्पड़ मारा, लात मारी और मुझे जलील करके महल से भगा दिया। अच्छा। हाँ। थप्पड़ मारा महाराज? हाँ। आपको लगता है कि मैं थप्पड़ मार सकती हूँ? क्यों, थप्पड़ मारने का जेसीबी लानी पड़े है? अच्छा। मार दो। तो ठीक है महाराज। हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। इसकी गलती बता। गलती? गलती, हाँ। रुक, रुक, रुक। गलती तो मैं बताऊंगा कने सी आ। किसकी? भाभी की। के? अरे भाई, बहुत जोर की गलती। बता। सुन। शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलारी देख्या और रजपूतां की, म्हारी रजपूतां की औरत गैल एक पाजी एक नीच करता यारी देख्या। मतलब इसके साथ? इसके साथ। पिंगला, ये क्या कह रहा है? ये क्या कह रहा है महाराज? ये मेरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहा है महाराज। समझ गया, समझ गया। तेरे साथ इसने कोई पर पुरुष को देखा है। मेरे साथ? और तू पकड़ी गई। अच्छा। तो तू इस अबोध बच्चे को धमका के पीट के भगा दिया। वाह महाराज वाह, अपने भाई की बात पे देख कैसे विश्वास कर लिया महाराज। मैं नू कह रही हूँ, यो गलत है महाराज, मेरे साथ और कोई नहीं था। मैं बताती हूँ महाराज, मेरे साथ कौन था। कौन था? अपनी छाती पे हाथ धर ले महाराज, कान के पर्दे खोल ले, तो सुन महाराज, मेरे साथ कौन था वो गैर मर्द। बता। कोई और नहीं महाराज, आपका भाई ये विक्रम था महाराज। अरे। ये? निकली ना तेरी भी। अरे बेईमान, शर्म नहीं आई? बेईमान तू, अरे शर्म तुझे करनी चाहिए। मैंने इससे कही, मैं तेरी माँ हूँ, हाँ। मैं तेरी भाभी हूँ। बोला, नहीं, तू तो मेरी लुगाई है। इसने बोला? इसने बोला। भाई, अरे। मैं बोल सकता हूँ। नहीं, इसमें शर्म नहीं आती। महाराज। लेकिन ये रोती है। तू बीड़ी में सुट्टा मत ना मारे, फूक रही हूँ मैं इधर। कालजा फूक रहा मेरा। मैं समझ गया। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी हर घर में लड़े, पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, अपने भाई की बात आई तो देवर भाभी, हैं? अरे तुम मजाक कर रहे हो मेरे साथ में। अरे मजाक तो मेरी गैल कर दिया इसने, और तू भी कर रहा मेरी गैल अब। के कर दिया? इब ना मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ। नहीं तो आज मैं यहीं पीपली में मरूंगी, पीपली में। पीपली? और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा, बुड्ढा। पीपली कहाँ जी? ये पीली, पीली क्या है? येलो। येलो। आज यहीं शहीद होंगी, यहीं। दोनों बीड़ी भी बोच ली, कदे बीड़ी खोज ले। देख रानी, मैं समझ गया। तेरा कहने का मतलब है तेरे साथ मेरे भाई ने बदतमीजी करी है। हाँ महाराज। चलो कोई ना, मजाक की बात होगी, तुम घर जाओ, मैं शाम को आके बात करूंगा। नहीं महाराज, नहीं, ऐसे कैसे महाराज तू चला जाएगा? मेरा फैसला कर, ना तो आज तेरा दिल की धड़कन बढ़ा दूंगी मैं यहीं। मेरा फैसला कर महाराज, नहीं तो चल मरेंगे आपां दोनों, चल। मेरी पिंगला प्यारी। प्यारी, प्यारी। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा विक्रम से बदमाश। भाई, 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 भाई। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ये हार सिंगार उतार के फेंकने। अरे मैंने ना फेंके, इसने किस झपट्टे में तोड़ दिए मेरे सारे सिंगार, मेरे गहने। और जिस घर में औरत रोती है, उस घर की लक्ष्मी भी उड़ जाती है। अरे। रोवा राट मत मचाओ मेरे घर में। भाई, अच्छा। लक्ष्मी तो बहुत घणा दिन पहले उड़ ली। हाँ, इसने उड़ा दी महाराज, इसने उड़ा दी तेरी लक्ष्मी। रानी पिंगला, ये मेरा भाई है। हाँ। ये मेरे माँ जाए भाई तो है। मैं भी तेरी लुगाई हूँ, तेरी पत्नी हूँ महाराज, तू मेरी क्यों नहीं सुनता तू? देखो, ये इतनी बदतमीजी जितनी तू कह रही है, कर नहीं सकता। अच्छा? हाँ। फिर तेरे हिसाब से बदतमीजी कितनी कर सकता है? अरे, मजाक कर ली होगी, भाभी भूभी कह के बस, और के। भाभी भूभी में इसका पेट भर रहा महाराज। इतनी भी ना करी। अरे, ये चपटा नुई नहीं हो रहा महाराज। ओहो हो, भाई, भाभी का खाज हो रही है। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गेल करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। रे देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। यो विक्रम भाई मेरे बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना से। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। देख पिंगला, तू इसकी भाभी माँ समान लगती है, माँ ही है तू। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। पीटीआई साहब, एक ही म्यान, एक ही तलवार, दूसरी कित आगी? अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही पाड़ दी महाराज। इसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाशी। मेरा विक्रम ना बदमाश। तेरा भाई से बदमाश यो मने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। कोई गलती होगी तो बता दे। ना भाई। कभी कोई गलती बड़ी होगी हो? कोई गलती को ना भाई। पक्की बात है? बताऊं तने एक भीतर की बात बताऊं? बताओ। तेरी भाभी का गर्म सुभाव है, जब इसने गुस्सा आवे तो मन्ने भी डर लागे है। हैं? अब या थोड़ी गर्म हो रही है। एक काम कर, जाके पैरों के हाथ लगा के न्यू कह दे, "भाभी माफ कर दे, गर्म हो रही है, ठंडी हो जाएगी, पाछे मैं देख लूंगा।" ओ भाई, अपनी बीरबानी ना अपना आप ठंडी कर, मेरे बस की कोना। अरे, इसका दिमाग गरम है। वही तो कह रहा हूँ। मैं कह रहा हूँ तुझे। ना। मेरा आदेश है। अरे, पुलसी पड़ी सब मेरा खा जाएगी। मैं आ जाऊंगा। ना, ना। तू गलती मान ले, पाछा मैं देख लूंगा। गलती मैंने करी कोना, जब क्यों मांग लूं? ओ मेरा बाप। ओ भाई, न्यू मत। एक बार गलती मान ले, जब मैं कह रहा हूँ। गलती ना, बात कर सकता हूँ। न्यू कह दे, "भाभी गलती होगी, और देखे तू मन्ने माफ कर दे, तू मेरी माँ बराबर से।" और फिर किमी बोली, लाठी लाइए भाई, फिर मैं देख लूंगा। चल ठीक, जाऊं। हाँ, जा। ओ हो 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 हो। भाभी। ए भाभी। ओ। Don't touch me, my तन बदन। के? दूर से बात कर, दूर से। Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। क्या सपोड़ा? रहपटा, रहपट। वाह, ये है तेरे संस्कार। संस्कार तो तन्ने बहुत जोर के दिखाए अभी थोड़ी देर पहले। वो तन्ने नहीं दिखाए थे संस्कार अपने? भाभी, तू एक बात बताओ रहा। क्या? मन्ने सच में तेरी गैल किमे कर दिया? और? हे राम, शर्म नहीं आती? अरे तू शर्म कर तू। तू सही कह थी कि तेरे कितने रूप, आज देख लिए, घणे रूप है तेरे। पर सुन, झूठ का कोई फायदा कोनी, वो देखे है एक दिन। अच्छा। अरे पाप करे और डरती कोन्या। अच्छा। तू पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे? रे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। ओ, जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के डरा करे। अरे सत की, सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। हे रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई, ओ भाई, भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई, मैं ना बोलूं झूठ। भाई बोले झूठ, यो तन्ने भरोवे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए महाराज, मुझे फैसला चाहिए, मेरा इंसाफ करो, मुझे फैसला करो मेरा। और इंसाफ ना करूं तो? मैं मरूंगी। खड़े हो जाओ जी। मरेंगे आज हम, हमारी मूर्ति यहाँ बना देना सरसों के बीच में। देखे, बात सुन, साची बात कहूंगा, बढ़िया लागे तो ताली बजा के बताना। जो औरत, जो लुगाई घर में रोज न्यू करे, छोटी छोटी लड़ाई पे मरूंगी, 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 वा नहीं मरा करती कदे। मैं मर के दिखाऊं? मैं मरूं? तू तो अच्छे खानदान की, मर जाएगी। तो मेरा फैसला कीजिए। ईब करया। देखो जी, फैसला अच्छा लगे तो ही ताली बजाना। विक्रम। भाई। तेरा मैं क्या लगता हूँ? आप मेरे भाई हो। भाई का मतलब क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। यानी कि तेरा? भगवान। भगवान। पिंगला, मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान। जी। यानी कि तेरा भी मैं भगवान। दोनों का भगवान हूँ जी। विक्रम। भाई। मेरे सिर पे हाथ धर के कसम खा के सबको बता कि तू गंगा जल के समान पवित्र है, तन्ने कोई गलती नहीं करी। इब ले भाई, तेरे सिर की सौगंध खा के कहता हूँ कि मैं सच्चा अर या झूठी। ताली बजानी पड़ेगी सच्चा तो। हो गया फैसला, ओ भगवान जी। हाँ, हाँ। ले, तू खा मेरी कसम। ये बता के अरे बोल कि तू सच्ची, यो झूठा। ना खा सके महाराज। हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई। मैं सच्ची, ये झूठा। ओ तू तो मरा ही मरा को भाई। हो, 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 हो। ना भाई। हाँ, हाँ। फैसला नहीं हुआ। ना होया। ये फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई और ना तू मेरी लुगाई। मैं तो राजा बन के फैसला करूंगा। ना बन ले भगवान, बन ले। बन लिया। विक्रम। हाँ जी। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। मैं खुद प्रमाण हूँ भाई, मैं तो कोई गवाह? नहीं, कोई गवाह नहीं, मैं सच्चा हूँ। सबूत? कुछ सबूत नहीं। कुछ नहीं? ना। हो जा पीछे। पिंगला। जी महाराज। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह है? है महाराज। क्या है? आप एक बार बोलिए तो सही महाराज, मैं तो सबूत अर गवाह की लैन लगा दूंगी, लैन। कोई चश्मदीद गवाह? है महाराज। कौन है? मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी? आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी जब ये मेरे साथ में गंदे गंदे कर्म कर रहा था। बांदी हाजिर हो। प्रणाम महाराज। रजाई के चैन लगवा रही है? हाँ, घणी ठंड हो रही है। बताइए, आपने क्या देखा? महाराज। हाँ। जो मैंने देखा वो देखने लायक तो था नहीं, लेकिन फिर भी देखना पड़ा। बताइए। क्योंकि उस समय पे मैं महारानी के पास थी, हम दोनों शतरंज खेल रहे थे और आपका ये भाई विक्रम आया था और महारानी के हाथ को पकड़ के कमरे के उस पार, इस पार, इस कमरे के इस पार, इस पार। और बाल बखेर दिए, सारा सूट फाड़ दिया और गंदी गंदी हरकत कर रहा था। खा पथवारी माता की कसम, चल। तेरा नाश है जो झूठ बोल रहा तो बोल। महाराज। हाँ। रैयत के लिए जो महाराज और महारानी होते हैं, वो माँ और बाप के समान होते हैं। वाह, शाबाश। माँ बाप भगवान का रूप होते हैं। मैं महारानी की कसम खा के कहती हूँ, और एक बार नहीं, तीन बार खा रही हूँ। अरे महाराज की खा ले, महाराज की। ठीक है, जा सकती हो, जा सकती हो। मेरी क्यों खाती है? चली जा। रानी बिंगला। हाँ महाराज। देख, तू सच्ची है, मेरा भाई झूठा है, लेकिन अगर मैं तेरी दासी बांदी के, अगर मैं इनकी बात सुन के फैसला करूंगा, कल को समाज न्यू कहेगा, राजा तू भी कैसा मर्द, लुगाइयां की बातों में आके और भाई को सजा दे दी। अच्छा। कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज। कौन है? मर्द है महाराज इस सभा में जो बोल सकता है कि इस विक्रम में खोट है। चौकीदार महाराज, लाला नगर सेठ। उज्जैन का राजा लाला था, बनिया था, लाला नगर सेठ हाजिर हो। जी महाराज। आओ, आओ, उज्जैन के रोटी पाड़, आओ। आज तो तुझे पाड़ा जाएगा, दिक्कत। भाई किरोड़ीमल। जी महाराज। तेरा लड़का जी। मरोड़ी मेरे भाई के साथ स्कूल में इकट्ठा विद्यालय में पढ़ता है। बिल्कुल। उन दोनों की दोस्ती है। जी। संभवतः तू तो झूठ नहीं बोलेगा। जी। ये तेरे बेटे जैसा ही है। मेरी रानी पिंगला ने कहा कि तू कोई ऐसा सबूत या ऐसी बात बताएगा जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज। हाँ। अगर सुन सकते हो तो सुनो। बताना तो काफी दिनों से चाहता था, ये मेरे लड़के को भी बिगाड़ता है, ये शराब पीता है, नशा करता है और कई बार तो स्कूल ते आते आते लड़कियों को भी छेड़ता है। और ये भी सच्चाई है महाराज कि जो आपकी रानी के साथ इसने गंदे गंदे कर्म करे हैं, इसका मैं सच्चा गवाह हूँ। ये झूठा है महाराज। शर्मा ले। काहे का शर्मा? बूढ़े लोग, शर्मा ले। कर्म करते हुए नहीं शर्माया तू। झूठ बोलते शर्म नहीं आती? महाराज, सब शर्माए, यो नहीं। देख लो कितना बोल रहा है। इसके तू दोषी है, अब तुझे सजा मिलेगी। जी। जाइए, जा सकते हो। हो गया विश्वास? फैसला करोगे, फैसला? अरे नीच। भाई। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या यो दिन दिखाने के लिए मेरी माँ ने तेरा हाथ मेरे हाथ में दिया था? मित्र की नारी, गुरु की नारी और भाई की नारी, ये माँ से बड़ा दर्जा है इनका। भाई, मैं इन सब चीजों को जानता हूँ। तेरा भी आँखां पे भरम की पट्टी बंध रही है। अच्छा। मैं दोषी। खोल दे। ना भाई, खोल लेगी, मेरे बस की कोन्या। तैयार हो जा, सजा दूंगा। सजा? हाँ। भाई इधर आ। अरे सबूत और गवाह तो खरीदे भी जा सकते हैं। तू खरीद लेता। मैं सच्चा था, मैं क्यों खरीदता? अरे ओ नीच, सारा पर्दा उठ लिया, तू दोषी है। भाई सुन, मेरे गैल तो बहुत बुरी बन गई। अरे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। या भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, अरे बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया। यो विक्रम था भोला भाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। और इब देख, सजा मौत की, ये भी थोड़ी है कमीण, ये भी थोड़ी है। देवाई वो भाई। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। सजाए मौत का हुक्म दिया जाता है। दिया। पर सुन, जिन आंखों से तूने मेरी पिंगला रानी पे गंदी नजर गेरी, उन आंखों को जल्लाद निकाल के लाए मेरी पिंगला की जो तूने चूंदड़ी पाड़ी है, एक कटोरा खून जल्लाद इस विक्रम का निकाल के लाए, वो पटी हुई चूंदड़ी उस खून के में धोई जाएगी। अर नीच चल्या जा। अरे कदे अमृत समझा करता और जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोन्या रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। जहर, गैर, जहर, अमृत तो अब वा लाग रही होगी तन्ने। सै भाई अमृत। तो एक काम कर, चलूं ओक करके पी जाऊं ना अमृत ने। सुन, जा रहा हूं, लेकिन मेरी एक बात का ध्यान रखना। के? कि आज का बोला याद राखिए विक्रम भाई का। अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। जाइए। और सुने, हे रे जल्लादों को मत सौंपे, मुझे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां तै मार मन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। कैलाश चंद समझ्या करता, गद्दी का गद्दार मन्ने। दीन दुनी ते इसको खो दो, महलों से कर बाहर इसे। दीन दुनी से इसको खो दो, महलों से करो बाहर इसे। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। तिरिया के चक्कर में, रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले जाके कत्ल खाने में लेके चला गया जल्लाद विक्रम को। नीची गर्दन करके विक्रम बैठ गया। जल्लाद ने जैसी तलवार उठाई गर्दन काटने के लिए, भगवान का इशारा होता है लोगों, जैसी तलवार उठाई, जल्लाद का हाथ कांप गया और वो तलवार हाथ तै छूट के नीचे गिर गई। दूसरी बार तलवार उठाई और जैसे ही विक्रम की गर्दन काटने लगा, अचानक से आसमान में तेज बिजली कड़की। लोगों, दूसरी बार भी वह तलवार चल नहीं पाई। और जब तीसरी बार तलवार उठाई तो जल्लाद का हाथ पकड़ लिया गुरु गोरखनाथ ने आके कि भाई, इसको मार मत, इसको तू मुझे दे। समय आएगा, एक दिन तू इसको मेरे से लेने के लिए आएगा। यहां से 2 मील दूर मेरी जमात है, मेरे 1400 चेले हैं। विक्रम को गुरु गोरखनाथ ले जाते। अब जल्लाद को हुक्म दिया था, एक कटोरा खून और दो आंखें। जल्लाद ने एक जंगली हिरण को पकड़ा, हिरण को मार के एक कटोरा खून निकाला और हिरण की आंख निकाल के दरबारों में पेश कर दी। रानी पिंगला ने वे आंख हथेली पे रख के मन मन में कही, रे विक्रम, जो तू मेरी बात मान लेता तो तू भी मौज ले और मैं भी मौज लूं, लेकिन नहीं मान्या, बड़ा सत्यवादी बना। वे आंखें जमीन में पटक के मारी, एड्डी तै रगड़ दी। एक कटोरा खून था, उन्हें के पता यो हिरण का है या विक्रम का। पाटी हुई चूंदड़ी धोई, समय बीत्या। समय हर घाव का मरहम है। कोई कितना ही बड़ा आदमी मर जाओ, कोई कितना ही कमाने वाला मर जाओ, एक समय आता है हम दिन में उसकी फोटो भी नहीं देख पाते। हर घाव का मरहम है। सज्जनों, कुछ दिन बीते, लेकिन राजा भरतरी को अपना भाई याद आया करता, तो रानी पिंगला शराब पी के नशे में भरतरी को नशा करा देती थी। दिन भर राजा भरतरी अपने राजकाज का काम करता, शाम को आया करता था, लेकिन दिन भर वो राणी पिंगला अपने यार कोतवाल को बुला के रंग रलियां करती, मजे करती। सज्जनों, एक रोज वो लेट आया, शराब के नशे में था कोतवाल। राणी पिंगला बोली के साहब, इतनी देरी क्यों लगा दी? न्यू बोल्या, घणी देर में आया सै, देखे बाट सवेरे की, तेरे बिना कोई बूझणिया ना दुनिया में मन्नै मेरे की। के राणी पिंगला, आज एक सिपाही ने मुझे देख लिया, बहुत सारे पैसे देके उसका मुंह बंद करके आया हूं, लेकिन एक दिन, जिस दिन भेद खुलेगा, मेरे बच्चे वीरान हो जाएंगे, तू मरवावेगी, तेरे चक्कर में मरूंगा। सज्जनों, समय बीत्या, उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण रहता था। भगवान भोलेनाथ ने उस ब्राह्मण को एक फल दिया जिसको अमर फल कहते, और बता दिया, आज से पहले ना आया ना आवे, एक ही अमर फल है। पंडित जी महाराज अमर फल को खाने लगे, मन में विचार आया, इसको खा के तू अमर हो जाएगा। नहीं, तू मत खा। अमर होने का अधिकार है हमारे राजा भरतरी को, जिसने न्याय प्रिय रहते हुए अपने भाई को भी नहीं बख्शा। ऐसा राजा चाहिए जो अमर हो। लिखवा दो। अमर फल राजा भरतरी को जाके दे दिया। राजा भरतरी अमर फल खाने लगे। मन में विचार आया, रै तू तो अमर हो जाएगा, अर कल को पिंगला मरेगी, फेर किसकी मातम आ जाएगा? उसके बिना के जिंदा रह लेगा? नहीं, तू मत खा। राजा भरतरी ने वो अमर फल राणी पिंगला को दे दिया। पिंगला ने खाने का विचार बनाया तो पिंगला के मन में ख्याल आया कि कल ही तो वो कोतवाल रो रहा था कि मैं मरूंगा, मरूंगा। राणी पिंगला ने वो फल कोतवाल को दे दिया। अब हुआ यूं, कोतवाल ने भी नहीं खाया। कोतवाल एक कोठे की वेश्या को प्यार करता था, जिसका नाम था कलाजान। कोठे पे गया, शराब पी, नाच गाना देखा, और जब वेश्या ने देखा कि इसको तो नशा हो गया, आज तो इनाम भी नहीं दिया, नाचती हुई आई, गले में हाथ डाल के बोली कि साहब, आज इनाम नहीं दोगे क्या? नशे की हालत में जेब में हाथ दिया, पैसे की जगह अमर फल दे दिया। ले, अमर हो जा। और बेहोश होके गिर गया। अब वो वेश्या अमर फल को खाने लगी। वेश्या के मन में विचार आया कि ऐ कलाजान वेश्या, तूने कितने घर बर्बाद कर दिए, दुनिया तुझे कोई इज्जत की नजर नहीं देखता। अगर तू अमर हो गई तो कभी इज्जत पाएगी नहीं, तुझे खाने का कोई अधिकार नहीं है। और मन में ऐसा ख्याल आया, भगवान कैसे करने हुए, मन में ख्याल आ जाता है कि अमर फल को खाने का कोई अधिकारी है तो केवल और केवल राजा भरतरी है। मेहरबानो, घूम फिर के वो अमर फल राजा भरतरी के पास आ गया। अब राजा भरतरी ने देख्या, तू कहाँ तै लाई भाई? बोले, साहब, मेरे ग्राहक ने दिया है। कौन है तेरा ग्राहक? कि जी, आपका कोतवाल। कोतवाल के घिट्टे कै तलवार अड़ाई, कहां से लेके आया? बोला, जी, माफ कर दो। बोला, माफ नहीं, बता। बोला, राजा साहब, आपकी पिंगला ने दिया है। सज्जनों, पूरी फिल्म आंखों के आगे घूम गई। रै भाई मरवाया, राणी पिंगला पे विश्वास करया, उसको अमर करवाणा चाहया और उस पिंगला ने धोखा दिया। राजा भरतरी ने वो अमर फल जेब में रखा, तलवार को म्यान में डाला, राज दरबारों से रंग महल में आ गया और राणी पिंगला के पास आके क्या बोलता है, सुनिए। आखिरी रागनी, एक एक बोल सुनना, क्या कहानी बनती है, क्या बताया। आइए। जी महाराज। तू मुझे कितना प्यार करती है? अपनी जान से भी ज्यादा। मतलब, मेरे लिए क्या कर सकती है? अपनी जान भी दे सकती हूँ आपको महाराज। मेरे नजदीक आ। जी। मुझे आखिरी बार जी भर के देख लेने दे, तू भी मुझे देख ले। अरे महाराज, आप ऐसी बातें क्यों कर रहे हो महाराज? मैं दरबारों में बैठा था। जी। अपने सिंहासन पे। हाँ। यमराज आया और आके बोला कि भरतरी, आपकी उम्र पूरी होगी, अब आप मरोगे, मैं आपको लेने आया हूँ। अरे महाराज। मैंने यमराज के पैर पकड़े और ये कहा कि यमराज जी, मुझे एक घड़ी का समय दो, मैं अपनी रानी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं और फिर मुझे ले जाना। महाराज, आपको कुछ नहीं होगा महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। यही तो विचार करा मैंने कि तू मुझे कुछ नहीं होने देगी। जी। मैं कल तुझे एक अमर फल दे के गया, हाँ। जिसको खाने से मृत्यु का भय हट जाता है। हाँ महाराज। देख, तेरी तो उम्र घणी बाकी है, मैं तो मरने वाला हूँ। ला, मुझे वो अमर फल दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज, लेकिन वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच में महाराज, अपनी कसम महाराज। अमर फल को खाने के बाद हाँ जी। चेहरे का रंग लाल हो जाता है, तेज बढ़ जाता है। अच्छा। तूने नहीं खाया, तेरी शक्ल बता रही। महाराज, अभी खाया, बस 2-3 मिनट पहले, अभी धीरे धीरे लाल होंगी महाराज। रानी, मैं मरने वाला हूँ, मजाक का समय नहीं है। महाराज, मैं भी मजाक नहीं कर रही, मैंने खा लिया, अब तो मेरे पेट के अंदर है महाराज, वो तो गल भी गया होगा। तुझे पता है, दुनिया में एक ही अमर फल है, दूसरा ना आया ना आवे। हाँ, बिल्कुल। और वो एक अमर फल था, तने खा लिया। हाँ, मैंने खा लिया। ले, ते एक और खा ले। अरे! ले। ये? अगर तूने खा लिया तो ये अमर फल कहाँ से आया? महाराज, देख। ये वो नहीं है महाराज, ये तो महाराज नकली है। हाँ, हाँ, तू भी नकली है, तेरा प्यार भी नकली है। कैसी बात कर रहे हो महाराज? रानी पिंगला, सारा पर्दाफाश हो लिया तेरा। कैसा पर्दाफाश? बस तेरे मुंह से सुनना चाहता हूँ कि तूने मेरे साथ कितना गलत करा, मेरे भाई के साथ कितना गलत करा और कितना बड़ा फरेब करा। मेरी बात सुन ले। क्या किया मैंने महाराज? तुम भी ऐसी बातें करो। बता दे। क्या बता दूं महाराज? किसको दिया अमर फल रानी? महाराज, मैंने किसी को भी नहीं दिया। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? बता। तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं। किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। राज, जब अमर फल दिया मैंने तुझे, जी। तो तू न्यू कह रही कि राजा साहब, ये अमर फल देके भरतरी ने ये साबित कर दिया कि मैं कितना प्यार करता हूँ। हाँ महाराज। लेकिन मेरे प्यार का ये सिला दिया कि मैंने तुझे अमर कराना चाहा, तूने किसी और को। मैंने महाराज किसी को नहीं दिया। फिर कहाँ से आया ये अमर फल? मुझे नहीं पता महाराज। देख, ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। कसम राम की, दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची बात मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, ऐसी भी हो पतिव्रता, ये खसम ने मार कर न्यू कहती कि सती कर दो चाहे मन्ने। महाराज। हाँ। आप ऐसी बातें क्यों कर रहे हैं महाराज? तेरा भेद खोल दिया। महाराज, आप वो तेरा यार पकड़ा गया। कौन मेरा यार? जिसको तूने अमर फल दिया। किसको दिया मैंने महाराज। नहीं है कोई? कोई नहीं मेरा यार। खामखा। ये कौन है? अरे! दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे रे रे। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इस कोतवाल को तूने अमरफल दिया। इसको महाराज? इसने एक वेश्या को दिया और वेश्या ने लाके मुझे दे दिया। अरे पापण, कहाँ डूब गई? महाराज। हाँ। मैं अभी भी आपसे कहती हूँ महाराज, मैं इसको नहीं जानती। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। चलिए। पिंगला। महाराज। प्याज कैसे छिलके उतरते गए, वो गिरी आगी। महाराज। बच्ची। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे माफ कर दीजिए। औरतों का एक ही हथियार, रो के दिखा दे है, पर अब ये आंसू भी झूठे तेरे। रानी पिंगला। जी। अरे, मैंने तेरे पे विश्वास करके कितना बुरा बुरा कर्म करया, मैं तो भगवान को मुंह दिखाने लायक भी नहीं रहा। महाराज, कोई बात नहीं महाराज, माफ कर दो। अरे तेरे कारण, रानी पिंगला भूल गई, मेरा भाई भी माफी मांगे था, लेकिन तने माफ नहीं करा मेरा विक्रम। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज, अब जो होना था वो तो हो गया महाराज, आप अपनी पत्नी को मत खोइए महाराज, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। तेरे कारण हत्यारण मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंसू आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंसू आया। अरे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। मेरा बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ठीक है रानी। महाराज। हाँ। माफ कर दीजिए महाराज। क्यूकर माफ कर दूं? आखिरी गलती महाराज। हाँ। आपने मेरे सामने, अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। बिल्कुल दिया था। जी। लेकिन उससे पहले अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था कि भाई विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। रे पापण, तन्ने अंधा कर दिया, मैंने भाई की आंख भी कढ़वा ली। महाराज, माफ कर दीजिए, आखिरी गलती। तो बताओ सरदारों, माफ करोगे ऐसी औरत को? बताओ माता बहनों, अरे जो भाई को मरवा दे भाई पे। महाराज। एक भी नहीं कह। महाराज। चलो एक काम करो, एक काम कर दे, सब माफ कर देंगे। क्या? जो मैं कहने जा रहा हूँ, अगर आपका दिल भी उसी बात को कहे तो बस एक हाथ उठा के बताना। सुनिए, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? राजा का हुक्म भी उल्टा थोड़ी आवे। जल्लादो, सजा है मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा ले। अच्छा, तो बाबा कह रहे बांदी है, बोलो, बांदी भी झूठ बोल गई थी। हाँ भाई बांदी, तू भी आ। अरे सत्यानाशी, खड़ी हो। पीटीआई साहब, इसको क्या सजा दी जाए? हैं? एक काम करो, इसने भी विक्रम को मरवाने में 50% इसका भी रोल था। इसने आज पीली में छोड़ के चला जाऊं, बचनी नहीं चाहिए सुबह तक। बता रहा हूं। बोल, माफी मुफी तू भी मांग। माफी तो मांगूंगी महाराज। हाँ। लेकिन मुझे तो पैसे दिए गए थे, मोहर दी थी। हाँ। 1000 मोहर दी थी मुझे राणी ने। ठीक है। और अपना उतार के मंगलसूत्र भी दे दिया, न्यू कह रही ले। अब मैं क्या करूं? तेरी माफी जब होगी, पथवारी माता पे नाक रगड़ 1 घंटा तक। 2 घंटे रगड़वा लो। बोल पथवारी माता की जय। प्रेमी सज्जनों, सबको सजा देने के बाद राजा भरतरी का दिल टूट गया और मन में सोचने लगा, "रे भाई होता तो उससे माफी मांगता।" तलवार निकाल के खुद की गर्दन काटने लगा। मेहरबानो, गुरु गोरखनाथ जी आ गए और भरतरी का हाथ पकड़ लिया। "रे क्यों मरे है?" बोला, "गुरुजी, मेरी राणी पिंगला, वा बदचलन लिकड़ी, मैंने मेरा भाई मरवा दिया।" तो गुरु गोरखनाथ भेद खोलते हैं, तेरी राणी पिंगला मरी नहीं है, जिस पिंगला को तू देख रहा है, वो मेरी बनाई हुई उसकी परछाई थी, बस तेरा भरम तोड़ना था। भरतरी, पहचानो अपने आप को, शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, धरती पे आए विचरण करने, लोगों का भला करने, और काम, क्रोध, मद, लोभ, मोह में खुद फंस गए। आपका भरम तोड़ना था। आवाज लगाई, विक्रम भाग के आया। दोनों भाई के सवाल जवाब सुनो, आइए। हेलो। विक्रम। हाँ भाई। तेरा बड़ा भाई हाथ जोड़ के गलती मांगता है। माफी मांगता है। माफी दे दे। कोई बात ना, जब तो तू भी बार आंट के चक्कर में फंस रहो तो। मेरी आंखें खुल गई। हाँ। विक्रम। खुल गई। मेरी आंखें खुल गई, मुझे माफ कर दे मेरे भाई। माफी? हाँ। कोई बात नहीं, कर दे माफ। सुन ले मेरी बात। पर भाई, मेरी एक बात सुन ले कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंगा नवा ले। और ये तिरिया, ये औरत, ये लुगाई अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। जान गया भाई। कह दे। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। हाँ। आज के बाद उज्जैन नगरी का राजा होगा वीर विक्रमाजीत। मैं? ना भाई, राजा तू ही रहेगा। राजपाट की ताली दी, राज तिलक कराते रह। कर ले, 2-3 साल और कर ले। ना, ना, इब तू राजा। और लोगों, देखना, ये बात भी ध्यान देने की है, रागनी सुनने के साथ साथ, मजा लेने के साथ कुछ ज्ञान की बात भी सीखनी चाहिए। ये कौन सा हैप्पी न्यू ईयर है? 2025, ये अंग्रेजों का बनाया हुआ है। म्हारा तो कोई कोई बुड्ढा बता सके, विक्रमी संवत कौन सा है? 2082, 81, 82 होगा जब नवरात्रों में पहला नवरात्रा चैत का। भूल गए हिंदू, अंग्रेज बन गए। ये सालों की गणना अंग्रेजों के तो बाद में, अंग्रेजों तो हम 2081 में आज, और वे भी 2025 में पहुंचे। हिंदुत्व को भूलता जा रहा है आज का समाज। ये भी याद देने की बात है, ये सालों की गणना ये उसी दिन से शुरू हुई जिस दिन विक्रमाजीत को राजा घोषित किया गया। है राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। अमित चौधरी ने चिमटा ठाया रे, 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 रे। तरीका खत्म होया इब रोग दूसरा गा दे। साग भरतरी का खत्म होया इब रोग दूसरा गा दे। साग भरतरी का खत्म होया इब रोग दूसरा गा दे। आए। टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार, आहा, टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। फिर पापा क्या बोले? आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको ताई ने खाया, ताऊ को भी मार गिराया। एक दिन उसको ताऊ ने खाया, ताई को भी मार गिराया। फिर ताऊ क्या बोले? आहा। आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। आहा, टमाटर बड़े मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ तो जल जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी। हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। धन्यवाद जी, धन्यवाद। मैं छैल गेल्यां जाऊंगी, बाजण दे मेरा नाड़ा। छैल गेल्यां जाऊंगी, बाजण दे मेरा नाड़ा। तू छैल गेल्यां जाइए, क्यों करी मन माड़ा? तू छैल गेल्यां जाइए, क्यों करी मन माड़ा? दामण मेरा भारी। मैं ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और जब भेद समझ में नहीं आया तो हाथ जोड़ लिए भगवान के सामने और ये कहा के भगवान, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जियो, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में ना आया। हो, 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 भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जियो, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अगर गाने वाले की कोई बात समझ में आती है तो ताली अगर बज जाए तो कलाकार में न्यू समझो 1 किलो घी खवा दिया, इतनी ताकत और आ जाती है। लेकिन बुजुर्गों, मैं परेशान नहीं करूंगा, ताली बजाने की जरूरत नहीं है। अगर आपको कोई शब्द समझ में आए, अच्छा लगे, नाड़ हला दियो न्यू। आहा, गर्दन हिलेगी तो मैं समझ जाऊंगा कि तुम समझ रहे हो। बोलो पथवारी माता की जय हो। अब सुनिए भजन। भगवान ने अपने होने का एहसास कराया, अगर वो ना होता तो ये बातें भी ना होती। सुनिए क्या लिखा। छोरे। हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, उसके मोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलताई क्यों? छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ों से मोहताज फिरे, दर दर का बना भिखारी क्यों? रक्त हसीन करया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, वो बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? किसी के लार फिरे बच्चों की, किसी के एक बच्चा क्यों ना? सभी गगनचर पर वाले, पर चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन बांट दिया, अपनों को तन बांट दिया, गैरों का बढ़ा दिया मान। मेरा धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान। और भेद समझ में ना आया, हो, हो, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। उल्लू को, सुनने की बात है, एक एक बोल। उल्लू को तन्ने आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस्ते में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। एक पत्थर में से हीरे निकले रे, अजब बात देखी भाली। मेरा पत्थर में से हीरे निकले, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के, दुम्मा कहते लंगूर बंदर को, जो काला सा होता ना लंगूर बंदर, और दुम कहते हरियाणा में पुच्छड़ को, पूंछ को। ये कहा कि भगवान ये क्यों किया? क्या? दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने, भाई मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? ये धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे के, आए कौवे के, ताऊ कौवे के दो नैण दिए, एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? है दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया? ए शेर करे बलवान। मेरे धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। हरियाणा में जब प्रोग्राम होते हैं तो इनाम देने की परंपरा है, मुझे लगता था कि भरतपुर में नहीं होगी। आदरणीय दादाजी करण सिंह जी हवलदार साहब, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बनाया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, एक अचंभा भारी है, जीव कहाँ से आता है? जन्म से पहले माँ की दूधी में कैसे दूध बनाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर भला किस रास्ते पहुंचाता है? आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कहाँ उजाला था? ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? भाई हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? अरे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, तन जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव न नजर में आए क्यों? अरे कोरी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी ऊपर धरती, कैसे इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, पंखा कहाँ चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। और आखिर में कह दिया, हे भगवान, हंसते बोलते पता चले ना, जीव कहाँ रम जाता है। ले जावणिया कौन इसे, कौन कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, ना रखता तन जहान। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, हो, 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 भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अमित भैया। हाँ, बोलिए भैया। ए, तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। के रे ये कंगाली का और भेष मेरा, कौन रे पैसा धेला दे देगा। हे रे दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा री। दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा। ये कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा। रे दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा री। दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा। लिखा के कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा, और दरबारां में कंगले ने कोई ऐसे ही धकेला दे देगा। पहली कली में समझाने लगे, गौर से सुनिएगा क्या कहने लगे। हाँ। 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 और बड़े घरों में छोटे का रे, बड़े घरों में छोटे का कदे आवना आदर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। विद्वानों में मूरख का सदा न्यू ही निरादर होया करे। और हंसों के जोड़े में कागा बिना बिरादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादर होया करे। और घर में ना म्हारे साग चने का हो, घर में ना म्हारे साग चने का, कौन कच्चे सेला दे देगा। मेरे दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा। दरबारां में कंगले ने कोए धकेला दे देगा। और मंजिल दूर बदन निर्बल रे, मंजिल दूर बदन निर्बल, मेरे पे न जाया जावेगा। सब एक सार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा रे। अरे सब एक सार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा। और ड्योढ़ी बात पता पूछेगा, ना बतलाया जावेगा। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा रे। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा। और भूखा नंगा समझ मने रहो, भूखा नंगा समझ मने कोई कपड़ा मैला दे देगा। मेरे दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा री। दरबारां में कंगले ने कोए न्यू ही धकेला दे देगा। सुशीला को कि सुशीला, तुझे मैं बताता हूँ, तू नादान है, तू अभी सारी बातों को नहीं समझती। अरे मैं पुरुष हूँ, मैं बाहर जाता हूँ, मुझसे पूछ के ये जमाना कितना बदल गया है। क्या कहने लगे, ये बताती थी कली में। हाँ। हाँ। गैर पुरुष रुपये वाले ने, गैर पुरुष पैसे वाले ने रिश्तेदार बताया करें। चढ़ी बात पे मुंह रख के भी बुद्धि चार बताया करें। चढ़ी हवा में मुंह रख के भी, अरे बुद्धि चार बताया करें। और कंगाली में घर वालों को गैर का यार बताया करे। चतुर आदमी ने म्हारे पन में कती गंवार बताया करे। चतुर आदमी ने म्हारे पन में कती गंवार बताया करे। मने जान भिखारी चून मिले रे ओ, जान भिखारी चून मिले, कोई भर के थैला दे देगा। मेरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। अरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। हाँ। ओ भाई। कोमल। और गुरु भाई कृष्ण मेरा रे, गुरु भाई कृष्ण मेरा, मैं किस ते जाए बताऊंगा। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा रे। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा। और कैसे आया, कहाँ ते आया, क्या जाके बतलाऊंगा। घर आए की होवे भेंट मैं, क्या जाके पकड़ाऊंगा रे। घर आए की होवे भेंट मैं, क्या जाके पकड़ाऊंगा। और कौड़ी तक मेरे पास नहीं रे ओ, कौड़ी तक मेरे पास नहीं। तेरहवीं का चेला दे देगा। दरबारां में बदले में कोई धकेला दे देगा। दरबारां में बदले में कोई धकेला दे देगा। यो कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला एक भाई की माँ मर गई, एक भाई की माँ मर गई, उन्नै पंडित जी बुलायो कि हवन कर दे, मेरी माँ की आत्मा को शांति मिल जाएगी। अब पंडित जी हवन करने लगा, हवन में जो ए स्वाहा करी, साइड में के काली सी कुत्ती निकल गई। हाँ जी, लो 50 का ले लो, 50 रुपए अंकल जी भी दे, धन्यवाद। वो पंडित जी ने जो ए हवन में स्वाहा करी, साइड में का काली सी कुत्ती निकली। इसी थी वा कुत्ती, भाऊ भाऊ करती आई थी। अब पंडित जी बोल्या नू के, लड़के, तेरी माँ तो मर गई, लेकिन तेरी माँ की आत्मा इस कुत्ती में है। छोरा भोळा था, कुत्ती ठाई, घर के चौबारे में ले गया, अपणी घरआळी तै जाकर नू बोल्या, सुण ले भागवान, या कुत्ती नहीं सै, या मेरी माँ सै, अर जै इसकी सेवा पाणी में कोई भी कमी आगी तो काटूंगो। अब बहू भी डर गई बेचारी, रोज घूंघट करे, बढ़िया बढ़िया चीज बणावे, कदे हलवा, कदे पूरी, कदे खीर, अर कुत्ती कै आगे सरका दे, नू के ल्यो सासू जी, मौज हो री कुत्ती की। वो एक दिन सूत इसा बैठ्या, वो डोलतो फिरतो कुत्तो पहुंच गयो चौबारा में। वो खाणा की खुशबू सूंघ के, अब वा बहू रोज की ढाल थाली में किमे घाल के लेगी, वो कुत्तो सामने लपर लपर करतो दिख्यो, थाली फेंकी और फेंक के नीचे आगी। अपणी घरआळे तै जाकर नू बोली, रे सुण ले जखोई, आज के बाद तेरी माँ नै रोटी मैं नहीं दूंगी। नू के कोई बात होगी के? नू के ना, अपणी माँ नै अपणे आप दिया कर। नू के बैरण कोई बात भी होगी? नू के आज तेरी माँ एकली ना थी, तेरो बाप भी वहीं बैठ्यो थो। आइए। रे न्यू बोल्या, कर्मों के अनुसार मनुष्य ने ये रे दुख सुख सहना चाहिए। और यो समय बड़ा, ताऊ जी सुणना, ये समय बड़ा बलवान, समय तै तो डर के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। बताया कि कर्मों के अनुसार मनुष्य को दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय तै बच कर रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से उस राजा का जिक्रा करया। सतयुग में एक राजा हुए हरिश्चंद्र, जिन्होंने अपनी जिंदगी में कभी झूठ नहीं बोला, अपने सत्य पर अडिग रहे। वाह। आइए, जब समय ने उनका ठोकर मारी, क्या कहानी बनी? कैसे? अरे एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था, प्रजा माने लाज भूप की, सिर पे चवर ढुरे था। और सतवादी की मिली उपाधि, अधर्म तै घणा डरे था। और फिर भी सुणो, फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। और फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। यो तो सब तरियां तै ठाडा सै। रे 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 रे। अरे सब तरियां तै ओए ठाडा सै। ठाडे तै ना फैणा चाहिए। समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बहुत अच्छे उस्ताद हमारे। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बता कि सब तरियां तै यो ठाडा सै, ठाडे तै ना फैणा चाहिए। मतलब सबसे ताकतवर समय है, समय के साथ कदे मुकाबला नहीं करना चाहिए। अब ये तो पंडित देवीदत्त जी की बात है, लेकिन हमारे समाज में ताऊ जी, बड़े बुजुर्ग ये कहते हैं कि बेटा, तीन चार चीज ऐसी है, कोई आजमा ले, किसे का भी काम नहीं आवे। न्यू के कौन सी? गौर से सुनना। तीन चार चीज है कि एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, पुलिस और सिपाही। कोई सा बैठा हो तो बुरा मत मानना। पुलिस और सिपाही और चौथे नेता। इन नेता का ढंग वोट पड़ने ते पहले और ढाल का मिला करे। वोट पड़ने ते पहले कोई बूढ़ा आदमी दिख जा, सीधा पैर छुएगा, पैरां में जाके पड़ेगा, न्यू के ताऊ जी, तेरे बालक सा, तेरा ही टाबर सूं, तेरा ही बच्चा, मन्ने वोट दिए, मैं जीत जाऊं तो फिर तेरा भला करूंगा। और एक बार जीत जाओ, जीतने के बाद में टोरा बदल जा, काली स्कॉर्पियो गाड़ी रखेगा, साथ में भारे भारे बाउंसर रखेगा और बीच में खुद धोला कुर्ता, सफेद कुर्ता पजामा पहर कर न्यू चालतो आओ, जणू भैंस को 4 दिन होगा धार काढ़्या, सीधे चुपाड़ में लेगे। सुनिए, दूसरी कड़ी में महाभारत का जिक्र करा, वे पांच पांडव होए, उनने अपनी अपनी कला पर गुरूर था। अर्जुन ये कह के मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं, कोई आ जाए मैदान में। भीम के मेरे से बड़ा कोई गदाधारी नहीं। युधिष्ठिर कह मैं बड़ा धर्मात्मा हूँ। सब अपनी अपनी शेखी हाँकते, लेकिन समय की ठोकर उनके भी लागी, के दुर्गति होती है। वे अरे पांडु धरती बोल्या करते सारे के धूम मचा दी। अरे उनकी पार्टी जाण समय ने उल्टी डोर खिंचा दी। अरे महाभारत का युद्ध करया, गीता की नींव जचा दी। उनकी गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। अरे गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। हाय हाय। अरे बड़े बड़े गए मान समय को। तेरे रे रे रे, रे रे रे। बड़े बड़े गए मान समय को। मन तुझको लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे अरे बच के रहना चाहिए। तीसरी कड़ी में जिक्र करया, एक रावण था जिसका बेमाता पीसणा करे, पवन बुहारी काढ़े, काल कुएं में लटके। राम भजन जी 50 रुपए देते हैं, 50 रुपए भाई साहब के वापस दो, दे देना। रावण का जिक्र करया, न्यू बता के जिसका पवन बुहारी करे, बेमाता पीसणा करे, काल कुएं में लटके, फिर भी उसका टेम खराब आया तो बांदरां ने छेत्या, बंदरों तै पिट्या। तीसरी कड़ी में और के के लिखा, सुनिए। अरे बड़े बड़े, बड़े बड़े गए मान समय को, बता तेरी के पोटी से, जिका काल कुएं में, काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी से। और लिख के धर गे लेख समय की लात जिन्हें ओटी से। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी से। और लेख देख के पता चले, यो भाई समय नहीं छोटी से। लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी से। अरे के राजा के रंक समय का। रे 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 रे। अरे के राजा के रंक समय का। ये रे सबने लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा आपके बीच में रखूं। बताया करा, जो गन्ना नहीं होता, गन्ना, गन्ने की जो सबसे आखिरी वाली जो पोरी होती है, उसमें सबसे ज्यादा रस मिलता है। रागनी की अंतिम कड़ी, इसमें सबसे बढ़िया रस इसमें पाओगा, इसमें संदेश आपको मिलेगा। सुनिए, अंतिम कड़ी में रागनी का निचोड़ किया, क्या लिखा? अरे एक समय, एक समय धरे ताज शीश पे, एक दिसोटा हो से, एक समय पे प्यारा बिछुड़े, जिका महरम लोटा हो से, एक समय पे कुणबा बिछुड़े, बंध्या भरोटा हो से। और देवी दत्त, कह देवी दत्त ये जगत भला, पर आपा खोटा हो से। देवी दत्त ये जगत भला, पर अपना आपा खोटा हो से। आज काल का इसा बखत रे। रे, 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 रे। अरे आज काल का इसा बखत, किसे कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। ओ अपने अपने आंगे के मां, या लोगो घाट किसे ने घाली ना। हे रे दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। भाई दगा किसे का सगा नहीं रे, दगा किसे का सगा नहीं। वो तो अपना मतलब सारे थे। दुशासन और दुर्योधन आके पांडवों का मारे थे। सभा बीच में बुला के द्रौपदी नाक चीर उतारे थे। श्री कृष्ण की मेर फिरी जब वो पांडव किस हारे थे। और श्री कृष्ण की मेर फिरी जब पांडव किस हारे थे। और दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य, रहे कड़वल सालीना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। बोल छोरे। सज्जनों, लेखक कहते हैं, भाई सारी जिंदगी पाथर ढोए, पर ना उनको आराम होया। अरे दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम होया। दूसरी कली में कैसे? भाई सारी जिंदगी पाथर ढोए, सारी जिंदगी पत्थर ढोए, पर ना उनको आराम हुआ। दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम हुआ। शशि के ऊपर भाई दुनिया में बदनाम होया। गरज रही इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। गरज लगे इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। फेर शाली बोली हीरे पटमले, शाली बोली हीरे पटमले, रहे रांझा और पाली ना। अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। सज्जनों, तीसरी कली में लेखक कहता है, एक रावण था अभिमानी राजा, अरे जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। तीसरी कली में क्या लिखा? एक रावण था अभिमानी राजा, एक रावण था अभिमानी राजा, जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। बेमाता और काल तिलक की पकड़ पकड़ हवालात करी। जड़े दान्या की लगे कचड़ी, उड़े कागा की पंचायत करी है। जड़े दान्या की लगे कचेरी, उड़े कागा की पंचायत करी। फेर कुंभकर्ण और मेघनाथ भी, कुंभकर्ण और मेघनाथ भी देखण पाए दिवाली ना। तेरे अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। तेरे दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। ओ छोरे। सज्जनों, लास्ट कली आपके बीच में। अरे एक हिरणाकुश पापी ने यो मिटा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जलागण का थाम दिया। चौथी कली में क्या लिखा भला? एक हिरणाकुश पापी ने रे, एक हिरणाकुश पापी ने यो मिटा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जलागण का थाम दिया। यज्ञ हवन पुण्य दान करण का बंद कर सब काम दिया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, फेर झगड़ा मेट तमाम किया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, झगड़ा मेट तमाम दिया। श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने, श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने, सदा खुशी कदे घाली ना। अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। खेल जगत में सदा किसे की चाली ना, अपने अपने हांके के मां। धन्यवाद जी, धन्यवाद। जोरदार ताली। अबे भैया। तू मीठी मीठी बोले पनिहारी कौन से गाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये चौवन खिले रही रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी, धोरो लहंगा चुन्नी कारी, हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरे सोने तोले, अंगूठी पहने नाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ए नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवा दूं तो खूनों तन पे, कारो तन तेरे होटल पे, हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, कृष्ण सांवरिया मन मुस्कायो, हाँ, हाँ, हाँ। मेरे संग में गोरी आजा, चल गैल पकड़ ले गाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ओ सो बड़ी मुसीबत बेटा, हुई सी उम्र जवान में। नू कहने लगी, बेटा, अभी तेरी कच्ची उम्र है, अभी तुझे पता नहीं है कि जेल की हवा कैसी होती है। क्या कहने लगी कि सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। हे भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। इसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ हो हो, ओ हो हो। ओ हो हो हो। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। हर धरती सुनहरी अंबर नीला। हो, धरती सुनहरी अंबर नीला। हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। जय हो। ज्यादा उम्र नहीं थी, 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, बताया कि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि हंसते हंसते फांसी पर झूल गए, लेकिन भगत सिंह की माँ कहने लगी कि बेटा, जब तुझे फांसी होगी तो मेरे आंख में आंसू नहीं, मेरा सीना चौड़ा हो जाएगा कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, इस देश के लिए कुछ जा रहा है करके। क्या कहने लगी शेरनी माँ भला? हाँ, हाँ। अरे इसा एक गोरख धंधा बने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने, आजादी का किला चिने। इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने, भगत सिंह जैसा पूत जने, पता कोनी जहान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। ए मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। माहे रंग दे, मेरा रंग दे। ओ माहे रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला। आप सभी से छोटी सी बात पूछूंगी, क्या देशभक्ति रागनी समझ में आ रही है? ताऊ जी बढ़िया लाग रही है, ताई बढ़िया लाग रही है, लेकिन हमारे नौजवान साथी खड़े हैं इधर, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, थारी फीलिंग भी समझ रही हूँ तम के चाह रहे हो। ये न्यू सोच रहे मोटे मोटे ढूंगे लाग जा, जीजा साली की रागनी हो जा, देवर भाभी की रागनी हो जा, कोई बात नहीं जी, वो भी होगी, अभी तो पूरा दिन बाकी है। एक छोटी सी बात कहना चाहूंगी, इन नौजवानों को कह दूं, ताऊ जी कोई दिक्कत वाली बात तो नहीं? और वो बात कौन सी होगी इन नौजवानों के लिए कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। अरे ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कैसे लास्ट बात के माध्यम से भगत सिंह की माँ क्या कहने लगी भला? कैसे? हाँ। ओ श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। श्री मांगे राम गुरु का सरना। ए मांगे राम गुरु का सरना। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुर्त ला भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ये इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है। मैं चाहूंगी सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठा लो जी, बिल्कुल दोनों हाथ सीधे। सभी शहीदों को जो मानते हैं, जो उनका सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल और कहेंगे क्या? अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री। सालव देश हुआ करता था, सालव देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमत सेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है। मद्र देश है बिहार में। वहां का राजा अश्वपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री। नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण है, सर्व गुण है। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। यहां राजा अश्वपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई तो उस लड़की सावित्री का दिल टूट गया कि पूरी दुनिया में घूम ली, लेकिन तुझे तेरी जोड़ी का वर नहीं मिला। अपनी सखी सहेलियों को कहती कि बहनों, तुम तो जाओ और मैं इस जंगल के अंदर जाती हूँ, ध्यान लगा के बैठूंगी और भगवान का नाम लेते लेते मेरे शरीर से प्राण निकल जाएंगे, मैं तो परमात्मा के चरणों में स्थान प्राप्त करूंगी। लड़की सावित्री जंगल में जाके समाधि लगा के बैठ गई। 1 घंटे के बाद अचानक सावित्री की वो ध्यान टूटता है। क्यों? क्योंकि एक लकड़हारा पेड़ पर लकड़ी काट रहा था, ध्यान भंग हुआ। वो सावित्री जाती है, देखा कि पेड़ पे एक नौजवान लड़का लकड़ी काट रहा है, उसको आवाज लगाती है और उसके रूप पर मोहित होकर वो सावित्री क्या कहती है और क्या वो लड़का सत्यवान कहता है, सुनिए पहली रागनी। आई। छोरे लकड़हारे। ताऊ मुझे कह रही है, तने क्यों धोती ठीक कर ली? ओ छोरे। आप कौन हैं? मैं हूँ एक लड़की। वेशभूषा से तो लग रहा है तू लड़की है। जी। बुढ़िया तो नहीं है, लेकिन इस बियाबान जंगल में, इस बनखंड में आपका क्या काम है? मेरा क्या काम है? हाँ। वो तो मैं बाद में बताऊंगी। पहले आप ये जो लकड़ियाँ काट रहे हैं, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, लकड़ी को छोड़ दीजिए। मतलब मैं पेड़ के ऊपर चढ़ा हुआ हूँ, मुझे नीचे उतारना चाहती है? हाँ। देख बे लड़की, मेरी माँ ने मुझे समझा रखा है। क्या? इस जंगल में जंगली जानवरों के साथ साथ कोई खूनी चुड़ैल भी आ सकती है, और मुझे तुझे देख के लग रहा है कि तू कोई चुड़ैल है। अपना मनमोहक रूप लेके मेरे सामने आ गई, मैं पेड़ से नीचे और तू मेरे को खा जाएगी। देख ले ताई, इतनी ब्यूटीफुल लड़की को बता रहा चुड़ैल। मुझे तेरे पैर उल्टे दिखाई दे रहे हैं। तेरी आंख घूम रही है, पुतली सीधी कर। सीधी कर ली, ये तो सीधे पैर हैं। सुन मेरी बात। हाँ। पागल, मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी? मुझे आपसे दिल की बात करनी है। दिल की बात ये कैसे होती है? मुंह से बात कर। अरे मुंह से करूंगी, लेकिन फीलिंग तो दिल से आएगी। तो बता फिर क्या बात करेगी? तो सुन मेरी बात। हाँ। राहुल। हेलो। ओ कैमरामैन। हो लकड़हारे मने। ओ छोरी। वो तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए? तेरा प्यार। ना। मुझे तेरे से प्यार की बातें करनी है। मेरे से प्यार की बात तो मेरी माँ करती है, तू भी माँ वाला प्यार करे तो कर ले, कोई बात नहीं। अरे पागल, बहुत सारे प्यार होते हैं, माँ का प्यार अलग है, मेरा प्यार अलग है। तू कौन सा प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात? हाँ। तो सुन। बता। हो लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तो शादी वाला प्यार? हाँ। लेकिन मेरी बात सुन। क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे रे, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। अरे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। देख राजकुमारी, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। क्यों? तू राजकुमारी है, मैं कंगाल गरीब फक्कड़। अरे पागल, मेरा तो दिल आ गया तेरे पे। तेरा दिल आ गया? और? मेरी किडनी आ गई तेरे पे। दिखा, कहाँ है ये? तू दिल दिखा, कहाँ है? अरे दिल तो देख मेरा धक धक कर रहा है, तेरी किडनी बता कहाँ कर रही है? ये कहने सुनने की बात है। ये जब दिल आता है, प्यार होता है, तभी आता है जब हराम की कमाई हो या बाप की कमाई हो। अगर मेहनत की कमाई तै करेगो तो दिल नहीं, बस ब्याह हो सके, इससे ज्यादा कुछ नहीं हो। अरे पागल, तू कितनी गुणी गुणी बातें करता है। मैं गुरुओं के पास बैठता हूँ। मेरी बात सुन। हाँ। पागल, मुझे तेरे से प्यार हो गया। मुझे नहीं हुआ। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। मैं नहीं करूंगा। देख, मैं इतनी जगह गई हूँ अपने लिए छोरा देखने के लिए, लेकिन मुझे कहीं भी छोरा पसंद नहीं आया। तू है जिसकी इतनी सुंदर सुंदर मूछें, आहा। बाल देख, अलग ही है। मैं तो मोहित हो गई। मैं नहाया ना हूँ कम से कम 6 महीने तै, न्यू हो रे बाल ये ऐसे। अच्छा? हाँ। कोई बात नहीं, मैं नहवा दूंगी तुझे। अच्छा। सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ? तू बुगले ते भी, क्या? तू बुगले से भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रा मलंग, मने नार चाहिए से। और? लेकिन मेरी इतनी कमाई नहीं है। क्यों? पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कब गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। कदे अखियां मिलावे, कदे के चुरावे, और बिना पायल के घुंघरू चुड़ैल डाकण के बाजे है। अरे मुझे तो लगता है तुझे तू भूतनी है को, तेरे बिना पायल के घुंघरू बाजे है। मैं भूतनी हूँ ना हूँ, लेकिन तू मने भूत जरूर दिख रहा है। तेरे हाथ जोड़ूं, क्यों मेरे सिर हो रही है? देखे, मैं इतना गरीब हूँ, मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो 1 मण। अच्छा। फिर बाजार में जाके, शहर में जाके बेचता हूँ। मुझे तीन रोटी का आटा चून मिलता है। अच्छा। फिर घर लाके, हाँ। वे तीन रोटी का चून उसण के और रोटी बना के, तीन रोटी, एक मेरी माँ खाती है, एक मेरा बाप खाता है, एक को मैं खा लेता हूँ। अच्छा। तू के खावेगी? खाने की दिक्कत हो रही है। सारी खाने की दिक्कत है। रोटी की टेंशन ले रहा है। हम तो रूखी सूखी नमक गेर के खाते हैं। ओहो, मैं भी न्यू ही खा लूंगी। तू 70 पकवान खाती होगी। नहीं, तेरे साथ रूखी खाऊंगी मैं भी। ना, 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 कहने की बात है। देख। शादी के बाद में फिर न्यू कहेगी, मोमोज ला के दो। अरे मोमोज नहीं। हाँ। देख, घर में तीन रोटी आती है। बिल्कुल। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक पापा। एक आपके पापा जी खाते हैं, एक मैं। एक बचती है। हाँ। आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर। अरे बतेरा मोटा हो रहा खा खा के, इतना छोटा सा टूक ही तो लूंगी। ना, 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 फिर 1.25 मण काटनी पड़ेगी लकड़ी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं भी आपके साथ चलूंगी काम करने के लिए। लेकिन ये बात मुझे भी एक छोटी सी दे देना कुल्हाड़ी। कहने में अच्छी लगती है बात। ये बात कहने में अच्छी लगती है, लेकिन जब करनी पड़ेगी ना, हाँ। तू भाग जाएगी छोड़ के मुझे। अरे नहीं भागूंगी, तू शादी की हाँ भर ले। ना भरूं। बढ़िया रहेगा। भालू की जरूरत नहीं है ना, आज तू ही नाच लिए मुंह ढक के। वाह जी वाह। और के? देख कितना बढ़िया काम बता रहा है। मैं नू कह रही हूँ, देख तू जैसा कहेगा मैं वैसे तेरे लिए बन जाऊंगी। आज तो तू सब कुछ कर देगी। तेरे लिए बंदरिया बनूंगी, बंदर तू बनिए। हाँ, हाँ, हाँ। भालू बनाइए, रीछ बनाइए। आजकल देखना, जो नई नई शादी होती है ना, एक साल तक तो ये कुछ ही बना लो ना, एक साल बाद मुर्गा बना दे मर्द का। अच्छा। हाँ। देख, यो ले पैसे भी आ लिए। ले ताई, कन्यादान करे के? ठीक है। और? हाँ। बस तू अब शादी की हाँ भर। क्यूकर भरूं? सारा सिस्टम हो रहा है, सब कुछ तैयार है, बस तेरी हाँ भरने की देरी है। अच्छा, न्यू बता, तेरा नाम के है? मैं तो अपना बता दूंगी, लेकिन पहले तू नू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है सत्यवान। ओहो। वे तेरा घर में सोनू के है। अच्छा। सत्यवान नाम है। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम है सावित्री। ले भाई, नाश हो गया। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। अरे, जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जाए जब भी ब्याह ना करे, ये तो राशि मिल गई। अरे पागल, अच्छी बात है, नाम राशि एक है। जिसकी राशि मिली है, उस जोड़ी में हमेशा लड़ाई बाजी है। चाहे कृष्ण कंस की ले ले, चाहे राम रावण की ले ले, अर चाहे सत्यवान सावित्री की ले ले, लड़ाई बाजेगी। ना बाजेगी। ना बाजेगी। सुन ले मेरी बात। बता दे। हाँ। तेरे संग में, हो तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ए तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले, रांझी मत ना फूके लहू। बेग राज कर ले, रांझी मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह करूंगा पर शर्त एक है। कौन सी? दहेज में फूटी कौड़ी भी नहीं लूं। ठीक है, मंजूर। एक शर्त और है। कौन सी? घर जमाई बन के नहीं रहूं। ठीक है जी, मत रहना। एक शर्त और है। कौन सी? तू भी भैया दूज रक्षाबंधन को जा सके, और दिन तन्ने भी नहीं जाण दूं। बोल। ठीक है, मान ली तेरी शर्त ये। तो जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। रे रे, जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 बहुत अच्छे। धन्यवाद। विधवा हो जाएगी। बेटी सावित्री, कोई और ढूंढ ले। यहाँ सावित्री कहती है कि नारद मुनि, देव ऋषि, मैं हिंदुस्तान की वो लड़की हूं जिसने एक को मन में पति धार लिया तो वो ही रहेगा, चाहे उसकी उम्र एक दिन के एक घंटे क्यों ना हो। सबने समझाया, लेकिन नहीं मानी सावित्री। शादी करके राजपाट को छोड़ के बियाबान बनखंड में आ गई। पता था सावित्री को, नारद मुनि की बाणी झूठी नहीं लिकड़ेगी। एक साल के बाद तेरा पति मरेगा। प्रेमी सज्जनों, निर्जला ग्यारस माता के, एकादशी के व्रत करती है एक साल तक। और एक साल के बाद जब वो मनहूस काला दिन आया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी, अपने पति के साथ जिद करती है कि पिया जी, आज एक साल हो गया, आज हमारी शादी की सालगिरह है, आज आपसे कुछ मांगू तो मुझे दोगे? सत्यवान कहता कि मांग, क्या मांगना चाहती है? सावित्री हाथ पकड़ के कहती कि पिया जी, आज मैं आपके साथ जंगल में लकड़ी कटवाने आप जाना चाहती हूँ, आपकी मदद करना चाहती हूँ, मेरा भी मन बहल जाएगा। आप जहां से लकड़ी काट के लाते हो, आपके साथ जाना चाहती हूँ। सत्यवान वचन दे चुका था, सावित्री को अपने साथ लेके बियाबान बनखंड में चला गया। एक सूखा पेड़ देखा, पेड़ के ऊपर चढ़ के सत्यवान लकड़ी काटने लगा। दोपहर का वक्त, यमदूत आते हैं और सत्यवान के प्राण निकालने के लिए जैसे आगे बढ़े तो लेख बताते सती सावित्री ने आगा घेर के खड़ी हो गई। सती सावित्री के तेज के आगे यमदूत रुक नहीं पाए। उसके बाद यमराज आता है और यमराज ने अपना पासा फेंक्या। वो नागपास जो फेंक्या आत्मा निकालने के लिए, सत्यवान ठीक ठाक पेड़ पे लकड़ी काट रहा था, अचानक से सर में भड़क हो गई, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। एकदम नीचे उतर के आया और सावित्री का हाथ पकड़ के कहता कि सावित्री, मेरा सर चकरावे, सर गोडे पे धर ले, मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। सज्जनों, तड़पता है, छटपटाता है और अंततः सत्यवान फटका खा के बेहोश होकर जमीन पे गिर जाता है। सावित्री ने यमराज को देख लिया। क्यों देख लिया? क्योंकि सच्ची लगन से ग्यारस माता के, निर्जला ग्यारस माता के व्रत करे, उस ग्यारस माता के महात्म के कारण सावित्री ने यमराज को सक्षम रूप से देख लिया। और जैसे ही यमराज सत्यवान की आत्मा को निकाल के चला, सावित्री ने भाग के हाथ पकड़ लिया यमराज के। और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, एक एक बोल सुनना, किस प्रकार वो हिंदुस्तान की वीरांगना यमराज से लड़के अपने पति के प्राण वापस लेती है। सुनिए बुजुर्गों, क्या लिखा, आइए। सत्यवान बेहोश होके मूर्छा करके गिर गया। सावित्री ने भाग के अपने पति का सर अपने गोडे पे रख लिया। यमराज पास में जाता है और जैसे ही यमराज सत्यवान के प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। बेटी। जी। आज तक यमराज का हाथ किसी ने नहीं पकड़ा, लेकिन तूने मुझे देख भी लिया और मेरा हाथ भी पकड़ लिया, तो इसका मतलब तू कोई धर्मात्मा है। जहां तक मैं देख रहा हूं, निर्जला ग्यारस जो एकादशी माता, जो मृत्यु की, जो मुक्ति की देवी है, तूने उसके व्रत करे हैं 1 साल तक ब्रह्मचर्य व्रत में रहते हुए, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन भी करे और मेरा हाथ भी पकड़ लिया। ये मरने वाला, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। बेटी, तेरा नाम क्या है? मेरा नाम सावित्री है। सावित्री, बेटी, ये मर चुका है, इसके गिनती के सांस, अंजल, पाणी सब तो खत्म हो लिया। मैं यमराज हूं, मेरा कर्म है मृत शरीर से आत्मा निकाल के उसके गुण अवगुण को ध्यान में रखते हुए दूसरे शरीर में उसकी आत्मा को प्रविष्ट कराना मेरा कर्म है। चूंकि पहले मैंने यमदूत भेजे, तेरे सत के कारण वो भी नहीं टिक पाए, लेकिन अब मैं खुद आया हूं। जब तक तू इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि से मुझे भी डर लगता है। बेटी सावित्री। जी महाराज। इस मृत शरीर से अलग हट। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, सूर्यास्त होने वाला है, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी अंत्येष्टि का इंतजाम कर ले। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। सारी दुनिया हाथ जोड़ती है जिसका कोई मरता है। बूढ़ा मरने लगा तो सारा कुणबा कहता है, "ये भगवान मत लेके जा, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" ये सांसारिक बातें हैं, जो गया वो गया। महाराज, आप एक बार मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी? बेटी, उम्र सालों में, दिनों में, घंटों में नहीं होती। जीव की उम्र सांसों में होती है। जिसकी जितनी सांस उतनी लेगा, एक ज्यादा नहीं ले सकता और एक कम नहीं ले सकता। अब इसकी आयु पूरी हो चुकी, उम्र पूरी हो चुकी। नहीं महाराज। अलग हट। नहीं। अलग हट। नहीं महाराज। ए री तेरा फर्ज। उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा सावित्री, उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। Hello, hello. Karam Singh ji फौजदार साहब, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। बेटी सावित्री, बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। दुनिया में कोई अजर अमर नहीं है, सबकी जिंदगी कटती है। तो महाराज, अगर आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज, तो आप मेरे प्राण भी निकाल लीजिए महाराज। ना, तेरी तो उम्र बाकी है अभी। मैं क्या करूंगी बिना पति के जी के? लेकिन इसको तो मैं लेके जाऊंगा। मैं नहीं लेके जाने दूंगी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। और जब तक तू इसके पास है, मैं इसके प्राण निकाल नहीं सकता। तूने तो अच्छा फंसा दिया। बेटी, एक काम कर, पति को छोड़, इसके बदले में तू जो कहेगी मैं दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे, पति का तो रोला है सारे। पति को छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा। मेरी बात जरा ध्यान से सुन। अच्छा। हाँ। हे सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचने, पहले वचने भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मों का लेखा। भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पहर फट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पहर फट जा। और 100 रुपए से मान सम्मान करे रामवीर जी तुसारी, और 100 रुपए गुरुजी पीटीआई साहब सुरेश जी ने दिए, एक बार इनके लिए भी तालियां बजा दो। चलिए भैया, जोरदार तालियां। चलो, खड़ी तो होगी है, अब खड़ी होगी तो इससे दूर भी जरूर होगी। जैसे ही दूर होगी, मैं प्राण निकाल लूंगा इसके। अच्छा। लेकिन बेटी, तूने तीन वचन भरवाए, किस लिए भरवाए, क्या चाहती है? महाराज, जो मैं मांगूंगी, क्या आप देंगे वही? इसको सत्यवान को छोड़ के जो तू कहेगी मैं दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपसे अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। वाह, वाह। तो ठीक है, तीन वचन की जगह तीन वरदान दिए। अच्छा। लेकिन तू भी एक वचन दे। कैसा? अपने पति को नहीं मांगेगी तीनों वरदानों में। पति मांग लिया, तीनों वरदान कैंसिल। फिर तू झूठी हो जाएगी, तेरा तेज भी खत्म हो जाएगा, फिर तेरे से मुझे कोई भय भी नहीं है। एक वचन दे, पति को नहीं मांगेगी और जो तू कहेगी मैं दूंगा। तो ठीक है महाराज, मैं आपको वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो मांगना है। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। फिर राज मिले, राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा एक वरदान। हाँ महाराज। तू चाहती है? जी। तेरे ससुर का राज जो चौंडा राय मंत्री ने छीन लिया, वो वापस दिला दूं? हाँ महाराज। तेरे ससुर की आंखें ठीक कर दूं? हाँ। जा, तेरी सासू की भी ठीक कर दी। और बोल। ठीक है महाराज। पहला वरदान दिया, तथास्तु। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलिन मेरा। है जीत उसी की होती है, है जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस के कर ले जो कही बात ने डट जा। दो वरदान बचे साहब, तैयार है? जी महाराज। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो पुत्र। हाँ महाराज। जा बेटी, दिए तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। एक रह गया। हाँ। जा, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। धन्यवाद, तूने अपने पति को नहीं मांगा। ये पुत्र पत्र तो कितने ले ले। अच्छा। जा, पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनका छीना हुआ राज और उनकी आंखें दी, तथास्तु। ठीक है महाराज। पर मेरी तथास्तु न्यू कोन्या के कह दी तो होगी ना। हाँ। पूरी होगी। पूरी होगी महाराज। दूसरे वरदान में जी। तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों हाथ पकड़ दिए? दिख कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। हाँ महाराज। क्या कहा? एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? जाड़े में पसीना काढ दे भाई। अब ना लूं पैसा, रुक जाओ। यमराज की जान भी बनाई। बेटा, लिए जाके तू ले। बताइए महाराज। ये अचानक गर्मी कहाँ से आ गई? बेटी, मैंने पहले कहा था। क्या कहा था? इस पिता को। पिता नहीं, पति हैं ये तो मेरे। कभी पुत्र, कभी पिता, कभी अनुप्रास अलंकार में फंसा दिया। महाराज। पिता, पति, पुत्र। मैंने पहले कहा था कि इस पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो दे तो दिया पुत्र। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आप मेरे पति को लेके चले जाएंगे महाराज, तो मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? आपके तथास्तु से तो नहीं होगी महाराज। ये तो मैंने सोचा ही नहीं। बिना पति तो पुत्र ही नहीं होगा। अक हो जा है ना, ना। आजकल मेडिकल साइंस IVF भी करवा ले है। लेकिन सुन बेटी। जी महाराज। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है। जी। ए वीरांगना सती, तूने तो यमराज को छळ लिया। जा, तू तो बड़ी स्याणी लिकड़ी, ला तेरे सिर पे हाथ धर दूं। महाराज। हाँ। सर में हाथ बाद में धरना, पहले आप मेरे तीन वरदान जो दिए उनको पूरे कीजिए। ये जो तीसरा वरदान है। जी। कभी सर्दी होती है, कभी गर्मी होती है, मैं थोड़ा बिछड़ गया। अच्छा। ये वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं महाराज, नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए, वरदान, और अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं चले जाइए। You can go. चल। तेरी बाण का यमराज की बेइज्जती। आप जा सकते हैं यहाँ से। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है भय। मैं बहुत डरावना हूँ। मान गया तो मेरे तै भी बड़ी डरावनी है। बेटी, तू समझ ये प्रकृति नहीं समझूंगी महाराज, आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए, वरना आप जा सकते हैं, आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। तेरे हाथ जोड़ रहा है यमराज। नहीं महाराज। आच्छी जान में घाल्याए तो भाई, ये नहीं हो सकता। ये होगा महाराज। नहीं हो सकता। कैसे नहीं होगा महाराज? आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, मेरे तै ऊपरले भी तो बैठे, ब्रह्मा, विष्णु, महेश, प्रकृति के नियम नहीं टूटेंगे। कोई बात नहीं, आप उनके पास चिट्ठी पहुंचा दो। नहीं माने? नहीं मानूंगी। मान जा। ना। नंबर तेरा भी आओगा, तुझे बताऊंगा मैं। ले जाइए, गैल दोनों चलेंगे। ए सावित्री। हाँ? कुछ नहीं। हे सावित्री, तन्ने वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा तेरे पति की काया। हे रे सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। एक परीक्षा देनी पड़ेगी। कैसी परीक्षा? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति सत्यवान को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी लेगा। पर बेटी, घणे हो 50 साल, मौज मारेगी। इस बरगे तो पता नहीं 50 और मिल जाएंगे। क्यों खराब करे 50 साल? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या? आधी जिंदगी देनी पड़ेगी। अगर महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी। देखा, ये थी भरत सिंह जी तिलसी से, बहुत बहुत धन्यवाद। देखा, ये है आजकल की, ना दे ताऊ को 2 साल भी। अक दे दोगी तुम भी? ताई न्यू कह, ना मैं कोन दूं। आधी जिंदगी का दान देगी तब इसका पति जिंदा होगा। लेकिन सावित्री ने कह दिया, "जी, मेरी चाहे सारी जिंदगी ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो।" इस बात से बड़ा खुश हुए यमराज। "ले बेटी, दे आधी जिंदगी।" लीजिए महाराज। ये तेरे पति को दी। ले बेटा, खड़ा हो जा। ताळी बजा दो बस, जोरदार ताळी। मान सिंह ने मन समझाया है। हाय, मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथी धर्म दी रथ पे, सारा खतरा मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म दी रथ पे, सारा खटका मिट जा। हाँ, बळती चाले लू पिया, कती जळ के काळी होली सूं। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोळी तू। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोळी तू। हाँ, कितनी कहली पिया मन्ने, ना मुड़ती थारी नाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फिर सीळी हवा रखाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। जै इबके चें चें करी तने, दूं धरती के मां गाड़। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। वो नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडवा सी मन्ने देख के पीस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तीर मारे, लाले पड़ जा जान के। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तू तीर मारे, लाले पड़ जा जान के। ताण के निशाना है री री री, ताण के निशाना तू बिना खोट मारगी रे। आशिकां के दिल पर बैरण चोट मारगी रे। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। कह अमित चौधरी बीर हो सै, जड़ सारे नास की। जड़ सारे नास की। छम्मा तिवारी कह छोड़ दिए आशिकी। छोड़ दिए आशिकी। छोड़ दिए राम भाभी। अरे देवर। हाँ भाभी। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे होती है? तेरी छुट्टी तो 4 बजे होती है, अभी तो 3 बजे हैं। मेरी छुट्टी 3 बजे होती है। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। हाथों से? हाँ। हाथों से? इन हाथों से। रे माणस खाणी, इन हाथां तै मैं तो जहर भी नहीं पीऊं तेरा। अरे पागल, तू कैसी बातें कर रहा है? मैं तुझे जहर क्यों खवाऊंगी? भाभी। और जहर कौन पीता है राजी राजी? वही तो कह रहा हूँ। जबरदस्ती। तेरे हाथ तै तो जहर भी नहीं पीऊं मैं। अच्छा। न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे गैल कोई नहीं था। कौन, कुछ होगा कोई एक आधा, देख, सोच के देख। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदा था। बांदा? हाँ। देवर, मुझे तो तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। भाभी, नीयत में मेरी में खोट कोना। हाँ? मेरे को सच्चाई बताओ कि आज महल में क्या कौन था? सच्चाई बताऊं? कोई नहीं था मेरे साथ में। हाँ। कोई था नहीं, कोई थी। मात्रा सही लगा तू। मैं दासी की आवाज तो पिछाणू सूं। अरे मेरी दासी की। किसी आदमी की आवाज आ रही थी। अरे मेरी दासी की ऐसी आवाज हो रही, खांसी जुकाम हो रहा उसे। भाभी, के तो सच सच बता दे। नहीं तो? ना मैं अपने आप मालूम काढ लूं। के मालूम कर लेगा तू? सुन ले मेरी बात, सुन। नजर देखो इसकी। हाँ। सुन ले भाभी। क्या? अरे किस ते तू बतलावे से? किसी से नहीं, किसी से नहीं। अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। बता दे। कोई नहीं था। बता दे। कोई नहीं था। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। क्यों झूठा शोर मचावे से? अरे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से? कोई नहीं था पागल। हाँ। कोई नहीं था। हाँ। हाँ। अरे भाभी। हाँ। भाभी। जी। न्यू नाच नाच के बात मत घुमावे। अरे मैं नाच नाच के बात घुमा नहीं रही, मुझे तो तेरी बातों पे हंसी आ रही है। ओ हो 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 हो। तू अपनी भाभी से कैसी बातें कर रहा है? सुन ले। क्या? गैर मर्द की, हाँ? गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे, क्या? मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फेल से, अच्छा। तू करती झूठे फेल से। और कड़वे द्योर लखावे से। किस ते? क्या? किस ते? क्या? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? देवर। ओ देवर। अच्छा। ओ देवर, ओ देवर। रे भाभी, ओ भाभी। अच्छा। ओ भाभी। भाभी, रे भाभी। हाँ। देख, अब तेरी बातों से अब तक तो मुझे हंसी आ रही थी। और अब? तेरी बातों को मजाक में ले रही थी। इब? लेकिन इब तो तू आगे ज्यादा ही बढ़ रहा है कुछ। भाभी, जो सच्चाई है वही बता रहा हूँ मैं। देख, क्या सच्चाई है? तन्ने क्या देख लिया? बहुत कुछ देख लिया। क्या देखा? आज। क्या देखा? आपके महल में। हाँ। नुकसान हो गया बहुत बड़ा। के नुकसान हो गया? म्हारी खानदान की इज्जत माटी में मिल गई। ओहो, कहाँ मिल गई, दिखाइए। देख, उड़ै सी पड़ी पाओगी। किते? भाभी। हाँ। मजाक छोड़। मजाक तू छोड़। के तो अभी बता दे। तुझे पता भी है, मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। और? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? होश में हो जा, होश में। फालतू बहुत बोल रहा है तू। देख। म्हारे खानदान की। अच्छा। जो इज्जत थी। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी बात। दरबारां में, चल, दरबारां में खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे काग हंस की गैल में, अच्छा। अरे काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै रे? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, तू नू बता देवर। भाभी। तूने सच में कुछ देखा है? मन्ने? हाँ। बिल्कुल। मतलब देखा भी है या तू नू ही धूल में लठ मार रहा है? यो ताऊ दिखे देख, बड़े बड़े दांतां आलो। हाँ। यो बैठो ना उकड़ू। न्यू देखी मन्ने भी बैठ के। अच्छा, नू बैठ के देख रहा था? हाँ। तन्ने शर्म नहीं आई? तू अपनी भाभी माँ ने ऐसे देख रहा था? तो मन्ने जब जोर तै आवाज मारी, जब ही तो हलचल हुई कमरे में। अच्छा। हाँ। उससे पहले शांति थी? शांति थी। अच्छा। भाभी, मजाक मत कर मेरे साथ, तू बात मत पलटावे। अरे, हाँ। तेरी नीयत में खोट हो, समझ गई तू बहकी बहकी बातें क्यों कर रहा है। आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं। मेरी? तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। अच्छा। तेरी फट री सॉक्स वॉक्स भी। बता दे। भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे। पी के आया है ना तू? मैं पी के आया? जब भी ऐसी बातें कर रहा है मेरे से तू, है ना? भाभी, गलत बात। तूने देख लिया यानी कि सब कुछ? सब कुछ। सब कुछ तुझे पता चल गई? सब कुछ पता चल गई। तो देख, कोई बात नहीं। हाँ। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। देवर। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? हाँ। अरे पागल, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मेरे तेरे बीच में रहनी चाहिए। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने नहीं पता चलनी चाहिए? ना। तो तीसरे ने तो पता है। किसको? जो कार्रवाई करके गया है। अरे, उसको तो मैं समझा दूंगी। हैं? बस तू मेरी बात मान जा। शर्म कर ले। के शर्म करूं? शर्म कर ले। अरे कोई बात ना, चलन दे बेटा, मौज ले। मैं तू भी। तेरी बात ना तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। भाभी, तेरी बात नहीं मानूं मैं। अरे देसी घी का हलवा खवाऊंगी। हलवा तू ही खा ले, पर ये बात गलत है। तेरी मालिश करूंगी मैं, तेरी बॉडी बना दूंगी, बॉडी। मेरी बात मान जा बस तू। मानूं, नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, हाँ। अभी तो तन्ने मैं प्यार से कह रही हूँ, तुझे पता नहीं है इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। औरत के तो देखे जा, पर तेरे कई रूप हैं। अगर मेरी बात नहीं मानेगा देवर, हैं? तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। मैं गलत बात का साथी नहीं हूँ भाभी, मैं तेरी बात नहीं मानूंगा। मतलब मेरी बात नहीं मानेगा? नहीं मानूंगा। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानूंगा। मानेगा, नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। मेरे थप्पड़ मारा? मारा थप्पड़। अरे मन्ने छोटे से ने छोड़ के तो मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बापू मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने उस दिन ना होया, लेकिन आज होया, तन्ने मेरा थप्पड़ मारा भाभी। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो तेरे साथ इतना बुरा हो जाएगा कि तू सोच भी नहीं सकता। रे गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। ओ दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। और अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में, तेरे कुछ भी नहीं सुहावे सै। अरे किस तै तू बतलावे सै भाभी, ना शर्मावे सै। अरे किस तै तू बतलावे सै भाभी, ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै। अरे भाभी, ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। अब भाई तै जाके बताऊंगा। अच्छा। सारी तेरी पोल पट्टी खोलूंगा। अर आ जा तू। तो देवर, अरे तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 पढ़ के घर आके भाई। अपना बचा हुआ काम भी किया जाता है। तू दरबार में क्या लेने आया? भाई, आज तो नाश हो गया। क्या हो गया? आज तो जुल्म हो गया। क्या हो गया? हुआ क्या, ये तो बता। भाई, पिंगला भाभी ने आज मेरे थप्पड़ मारा, आज मेरे लात मारी भाई। तूने कोई शरारत करी होगी। ना भाई। पहली बात तो पिंगला तेरे मार नहीं सकती, क्योंकि उसे पता है तू मेरे कालजे की कोर है, तू मेरे दिल का टुकड़ा है, वो तेरे मार नहीं सकती। बेटा, तेरा बड़ा भाई हूं, तू मेरा छोटा भाई है। हमारे पिताजी की मृत्यु हुई तो मेरी माँ पानमदी ने तेरा हाथ मेरे हाथ में देके ये कहा था कि भाई, आज के बाद भरतरी, विक्रम का तू ही बाप है, तू ही भाई है। विक्रम की आंखों में आंसू नहीं आने चाहिए। और विक्रम, भाई। मैं तेरे कितने लाड करता हूँ। लाड। मेरे से ज्यादा पिंगला तेरे लाड करती है और तू रोवे है, ये गलत बात है। प्यार और लाड। हाँ। भाई, मेरे लाड करण आले तो मर गए। मर गए? हाँ। मैं जिंदा हूँ। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। ना मेरे भाई, मैं जिंदा हूँ। मेरा यकीन नहीं हो रहा कि पिंगला ने तेरे मारा। कैसे यकीन आओगा? मेरी सौगंध खा। भाई, तेरे सर की सौगंध खा के कहता हूँ, पिंगला भाभी ने मेरे थप्पड़ मारा। अच्छा, तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा उसकी। देख, अगर तेरे उसने थप्पड़ मारा तो आज देख मैं उसका क्या हल करता हूँ। पिंगला रानी हाजिर हो। बच्चे भगवान का रूप होते हैं और बड़े खुशनसीब वो लोग होते हैं जिनके घर में बच्चे होते हैं। और मेरा तो ये बच्चा के मेरा भाई भी है। और पिंगला रानी, तन्ने मेरे भाई का मारा, ये तूने अच्छा नहीं किया। न्यू बता, तेरी हिम्मत कैसे होगी? के नाड़ हलावे, देख ले। क्यों रोवे है भाई? ये डर है मेरा, डर। ओहो। हाँ। तगड़ो ही डर बाड़ राखो म्हारा। हाँ। रानी पिंगला, ठीक है, तेरे रोने से मुझे लगता है कि तुझे अपनी गलती का एहसास है। वाह महाराज वाह, आपको मेरी ये रोने की आवाज सुनाई दे रही है और आपको मेरा ये वेशभूषा दिखाई नहीं दे रहा। देखो। अरे, हे पिंगला, ये तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। ये माथा फूटा पड़ा है। हाँ। चूड़ी कहाँ है? कंगन ही कंगन है। अरे, फोड़ दी चूड़ी महाराज। सूट भी पाटा पड़ा है। हाँ महाराज, मोती भी निकाल दी सूट की। मम्मी। पहले ये बता, मम्मी मुम्मी ने पाछे याद करिए। हाँ। ये कपड़े फटे हुए हैं, माथा फूटा पड़ा है, हाथों में खरोंचें आई हुई है। हाँ। क्या कारण है ये? कारण है? अच्छा, पहले न्यू बता। क्या? मेरा भाई विक्रम तेरे महल में गया था? आया था महाराज। इसने रोटी मांगी होगी, तूने इसका थप्पड़ दिया। रोटी? अरे महाराज, ये तो बालूशाही खा रहा, बालूशाही। क्या मतलब? महाराज, तन्ने नहीं पता। और इसने पहले नू बता, इसने तेरे तै कही के? इसने बताया कि मेरी भाभी ने मेरे थप्पड़ मारा, लात मारी और मुझे जलील करके महल से भगा दिया। अच्छा। हाँ। थप्पड़ मारा महाराज? हाँ। आपको लगता है कि मैं थप्पड़ मार सकती हूँ? क्यों, थप्पड़ मारण में जेसीबी लाणी पड़े है? अच्छा। मार दो। तो ठीक है महाराज, हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। इसकी गलती बता। गलती? गलती, रुक, रुक, रुक। गलती तो मैं बताऊंगा, कनेशिया। किसकी? भाभी की। के? अरे भाई, बहुत जोर की गलती। बता। सुन। शेरां के खाड़े में आज मन्नै करता चार खिलाड़ी देख्या और रजपूतां की, म्हारी रजपूतां की औरत गैल एक पाजी एक नीच करता यारी देख्या। मतलब इसके साथ? इसके साथ। पिंगला, ये क्या कह रहा है? ये क्या कह रहा है महाराज? ये मेरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहा है महाराज। समझ गया, समझ गया। तेरे साथ इसने कोई परपुरुष को देखा है। मेरे साथ? और तू पकड़ी गई। अच्छा। तो तू इस अबोध बच्चे को धमका के पीट के भगा दिया। वाह महाराज वाह, अपने भाई की बात पे देख कैसे विश्वास कर लिया महाराज। मैं नू कह रही हूँ, यो गलत है महाराज, मेरे साथ और कोई नहीं था। मैं बताती हूँ महाराज, मेरे साथ कौन था। कौन था? अपनी छाती पे हाथ धर ले महाराज, कान के पर्दे खोल ले, तो सुन महाराज, मेरे साथ कौन था वो गैर मर्द। बता। कोई और नहीं महाराज, आपका भाई ये विक्रम था महाराज। अरे। ये? निकली ना तेरी भी। अरे बेईमान, शर्म नहीं आई? बेईमान तू, अरे शर्म तुझे करनी चाहिए। मैंने इससे कही, मैं तेरी माँ हूँ, हाँ। मैं तेरी भाभी हूँ। बोला, नहीं, तू तो मेरी लुगाई है। इसने बोला? इसने बोला। भाई, अरे। मैं बोल सकता हूँ? नहीं, इसमें शर्म नहीं आती। महाराज। लेकिन ये रोती है। तू बीड़ी में सुट्टा मत ना मारे, फूक रही हूँ मैं इधर। कालजा फूक रहा मेरा। मैं समझ गया। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी हर घर में लड़े, पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, अपने भाई की बात आई तो देवर भाभी, हैं? अरे तुम मजाक कर रहे हो मेरे साथ में। अरे मजाक तो मेरी गैल कर दिया इसने, और तू भी कर रहा मेरी गैल अब। के कर दिया? इब ना, मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ। नहीं तो आज मैं यहीं पीपली में मरूंगी, पीपली में। पीपली? और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा, बुड्ढा। पीपली कहाँ जी? ये पीली, पीली क्या है? येलो। येलो। आज यहीं शहीद होंगी, यहीं। दोनों बीड़ी भी बोच ली, कदे बीड़ी खोज ले। देख रानी, मैं समझ गया। तेरा कहने का मतलब है तेरे साथ मेरे भाई ने बदतमीजी करी है। हाँ महाराज। चलो कोई ना, मजाक की बात होगी, तुम घर जाओ, मैं शाम को आके बात करूंगा। महाराज नहीं, ऐसे कैसे महाराज तू चला जाएगा? मेरा फैसला कर, ना तो आज तेरा दिल की धड़कन बढ़ा दूंगी मैं यहीं। मेरा फैसला कर महाराज, नहीं तो चल मरेंगे आपां दोनों, चल। मेरी पिंगला प्यारी। प्यारी, प्यारी। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा विक्रम से बदमाश। भाई, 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 भाई। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, ये मन्ने सतावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ये हार सिंगार उतार के फेंकने। अरे मैंने ना फेंके, इसने किस झपट्टे में तोड़ दिए मेरे सारे सिंगार, मेरे गहने। और जिस घर में औरत रोती है, उस घर की लक्ष्मी भी उड़ जाती है। अरे। रोवा राट मत मचाओ मेरे घर में। भाई, अच्छा। लक्ष्मी तो बहुत घणा दिन पहले उड़ ली। हाँ, इसने उड़ा दी महाराज, इसने उड़ा दी तेरी लक्ष्मी। रानी पिंगला, ये मेरा भाई है। हाँ। ये मेरा माँ जाया भाई है। मैं भी तेरी लुगाई हूँ, तेरी पत्नी हूँ महाराज, तू मेरी क्यों नहीं सुनता तू? देखो, ये इतनी बदतमीजी जितनी तू कह रही है, कर नहीं सकता। अच्छा? हाँ। फिर तेरे हिसाब से बदतमीजी कितनी कर सकता है? अरे, मजाक कर ली होगी भाभी भूभी कह के बस, और के। भाभी भूभी में इसका पेट भर रहा महाराज। इतनी भी ना करी। अरे, ये चपटा नुई नहीं हो रहा महाराज। ओहो हो, भाई, भाभी के खाज हो रही है। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गेल करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। रे देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। देवर भाभी लड़ा करे म्हारी, अरे उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई मेरे बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। देख पिंगला, तू इसकी भाभी माँ समान लगती है, माँ ही है तू। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। पीटीआई साहब, एक ही म्यान, एक ही तलवार, दूसरी कित आगी? अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी पाड़ दी महाराज। इसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। मेरा विक्रम ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, यो मन्ने सतावे सै हो, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। कोई गलती होगी तो बता दे। ना भाई। कभी कोई गलती बड़ी होगी हो? कोई गलती को ना भाई। पक्की बात है? बताऊं तने एक भीतर की बात बताऊं? बताओ। तेरी भाभी का गर्म सुभाव है, जब इसने गुस्सा आवे तो मन्ने भी डर लागे है। हैं? अब या थोड़ी गर्म हो रही है। एक काम कर, जाके पैरों के हाथ लगा के न्यू कह दे, "भाभी माफ कर दे, गर्म हो रही है, ठंडी हो जाएगी, पाछे मैं देख लूंगा।" ओ भाई, अपनी बीरबानी ने अपना आप ठंडी कर, मेरे बस की कोना। अरे, इसका दिमाग गरम है। वही तो कह रहा हूँ। मैं कह रहा हूँ तुझे। ना। मेरा आदेश है। अरे, पुलसी पड़ी सब मेरा खा जाएगी। मैं आ जाऊंगा। ना, ना। तू गलती मान ले, पाछा मैं देख लूंगा। गलती मैंने करी कोना, जब क्यों मांग लूं? ओ मेरा बाप। ओ भाई, न्यू मत कर। एक बार गलती मान ले, जब मैं कह रहा हूँ। गलती ना, बात कर सकता हूँ। न्यू कह दे, "भाभी गलती होगी, और देखे तू मन्ने माफ कर दे, तू मेरी माँ बराबर सै, और फेर किमी बोलनी लाठी लाइए भाई, फेर मैं देख लूंगा।" चल ठीक, जाऊं। हाँ, जा। ओ हो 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 हो। भाभी। ए भाभी। Don't touch me, my तन बदन। के? दूर से बात कर, दूर से। Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। क्या सपोड़ा? रहपटा, रहपट। वाह, ये है तेरे संस्कार। संस्कार तो तन्ने बहुत जोर के दिखाए अभी थोड़ी देर पहले। वो तन्ने नहीं दिखाए थे संस्कार अपने? भाभी, तू एक बात बताओ रहा। क्या? मन्ने सच में तेरी गैल किमे कर दिया? और? हे राम, शर्म नहीं आती? अरे तू शर्म कर तू। तू सही कह थी कि तेरे कितने रूप, आज देख लिए, घणे रूप है तेरे। पर सुन, झूठ का कोई फायदा कोनी, वो देखे है एक दिन। अच्छा। अरे पाप करे और डरती कोन्या। अच्छा। तू पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे। रे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। ओ, जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के डरा करे। अरे सत की, सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। हे रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई, ओ भाई, भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई, मैं ना बोलूं झूठ। भाई बोले झूठ, यो तन्ने भरोवे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए महाराज, मुझे फैसला चाहिए, मेरा इंसाफ करो, मुझे फैसला करो मेरा। और इंसाफ ना करूं तो? मैं मरूंगी। खड़े हो जाओ जी। मरेंगे आज हम, हमारी मूर्ति यहाँ बना देना सरसों के बीच में। देखे, बात सुन, साची बात कहूंगा, बढ़िया लागे तो ताली बजा के बताना। जो औरत, जो लुगाई घर में रोज न्यू करे, छोटी छोटी लड़ाई पे मरूंगी, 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 वा नहीं मरा करती कदे। मैं मर के दिखाऊं? मैं मरूं? तू तो अच्छे खानदान की, मर जाएगी। तो मेरा फैसला कीजिए। ईब करया। देखो जी, फैसला अच्छा लगे तो ही ताली बजाना। विक्रम। भाई। तेरा मैं क्या लगता हूँ? आप मेरे भाई हो। भाई का मतलब क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। यानी कि तेरा? भगवान। भगवान। पिंगला, मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान। जी। यानी कि तेरा भी मैं भगवान। दोनों का भगवान हूँ जी। विक्रम। भाई। मेरे सिर पे हाथ धर के कसम खा के सबको बता कि तू गंगा जल के समान पवित्र है, तन्ने कोई गलती नहीं करी। इब ले भाई, तेरे सिर की सौगंध खा के कहता हूँ कि मैं सच्चा अर या झूठी। ताली बजानी पड़ेगी सच्चा तो। हो गया फैसला, ओ भगवान जी। आहा। ले, तू खा मेरी कसम। ये बता के। अरे बोल कि तू सच्ची, यो झूठा। ना खा सके महाराज। हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई। मैं सच्ची, ये झूठा। ओ तू तो मरा ही मरा को भाई। हो। हो, हो, हो। ना भाई। हाँ। फैसला नहीं हुआ। ना होया। ये फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई और ना तू मेरी लुगाई। मैं तो राजा बन के फैसला करूंगा। ना बन ले भगवान, बन ले। बन लिया। विक्रम। हाँ जी। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। मैं खुद अब प्रमाण हूँ भाई, मैं तो कोई गवाह? नहीं, कोई गवाह नहीं, मैं सच्चा हूँ। सबूत? कुछ सबूत नहीं। कुछ नहीं? ना। हो जा पीछे। पिंगला। जी महाराज। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह है? है महाराज। क्या है? आप एक बार बोलिए तो सही महाराज, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह? है महाराज। कौन है? मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी? आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी जब ये मेरे साथ में गंदे गंदे कर्म कर रहा था। बांदी हाजिर हो। प्रणाम महाराज। रजाई के चैन लगवा रही है? हाँ, घणी ठंड हो रही है। बताइए, आपने क्या देखा? महाराज। हाँ। जो मैंने देखा वो देखने लायक तो था नहीं, लेकिन फिर भी देखना पड़ा। बताइए। क्योंकि उस समय पे मैं महारानी के पास थी, हम दोनों शतरंज खेल रहे थे और आपका ये भाई विक्रम आया था और महारानी के हाथ को पकड़ के कमरे के उस पार, इस पार, कमरे के इस पार, पार, और बाल बखेर दिए, सारा सूट फाड़ दिया और गंदी गंदी हरकत कर रहा था। खा पथवारी माता की कसम, चल। तेरा नाश है जो झूठ बोल रहा तो बोल। महाराज। हाँ। रैयत के लिए जो महाराज और महारानी होते हैं, वो माँ और बाप के समान होते हैं। वाह, शाबाश। माँ बाप भगवान का रूप होते हैं। मैं महारानी की कसम खा के कहती हूँ, और एक बार नहीं, तीन बार खा रही हूँ। अरे महाराज की खा ले, महाराज की। ठीक है, जा सकती हो, जा सकती हो। मेरी क्यों खाती है? चली जा। रानी बिंगला। हाँ महाराज। देख, तू सच्ची है, मेरा भाई झूठा है, लेकिन अगर मैं तेरी दासी बांदी के, अगर मैं इनकी बात सुन के फैसला करूंगा, कल को समाज न्यू कहेगा, राजा तू भी कैसा मर्द, लुगाइयां की बातों में आके और भाई को सजा दे दी। अच्छा। कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज। कौन है? मर्द है महाराज इस सभा में जो बोल सकता है कि इस विक्रम में खोट है। चौकीदार महाराज, लाला नगर सेठ। उज्जैन का राजा लाला था, बनिया था, लाला नगर सेठ हाजिर हो। जी महाराज। आओ, आओ, उज्जैन के रोटी पाड़, आओ। आज तो तुझे पाड़ा जाएगा, दिक्कत। भाई किरोड़ीमल। जी महाराज। तेरा लड़का जी। मरोड़ी मेरे भाई के साथ स्कूल में इकट्ठा विद्यालय में पढ़ता है। बिल्कुल। उन दोनों की दोस्ती है। जी। संभवतः तू तो झूठ नहीं बोलेगा। जी। ये तेरे बेटे जैसा ही है। मेरी रानी पिंगला ने कहा कि तू कोई ऐसा सबूत या ऐसी बात बताएगा जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज। हाँ। अगर सुन सकते हो तो सुनो। बताना तो काफी दिनों से चाहता था, ये मेरे लड़के को भी बिगाड़ता है, ये शराब पीता है, नशा करता है और कई बार तो स्कूल ते आते आते लड़कियों को भी छेड़ता है। और ये भी सच्चाई है महाराज कि जो आपकी रानी के साथ इसने गंदे गंदे कर्म करे हैं, इसका मैं सच्चा गवाह हूँ। ये झूठा है महाराज। शर्मा ले। काहे का शर्मा? अरे बूढ़े लोग, शर्मा ले। कर्म करते हुए नहीं शर्माया तू? झूठ बोलते शर्म नहीं आती? महाराज, सब शर्माए, यो नहीं। देख लो कितना बोल रहा है। इसके तू दोषी है, अब तुझे सजा मिलेगी। जी। जाइए, जा सकते हो। हो गया, चलिए। विश्वास? फैसला करोगे, फैसला? अरे नीच। भाई। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या यो दिन दिखाने के लिए मेरी माँ ने तेरा हाथ मेरे हाथ में दिया था? मित्र की नारी, गुरु की नारी और भाई की नारी, ये माँ से बड़ा दर्जा है इनका। भाई, मैं इन सब चीजों को जानता हूँ। तेरा भी आँखां पे भरम की पट्टी बंध रही है। अच्छा। मैं दोषी। खोल दे। ना भाई, खोल लेगी, मेरे बस की कोन्या। तैयार हो जा, सजा दूंगा। सजा? हाँ। भाई इधर आ। अरे सबूत और गवाह तो खरीदे भी जा सकते हैं। तू खरीद लेता। सच्चा था, मैं क्यों खरीदता? अरे ओ नीच, सारे पर्दा उठ लिया, तू दोषी है। भाई सुन, मेरे गैल तो बहुत बुरी बन गई। अरे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। या भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, अरे बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया। यो विक्रम था भोला भाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। और इब देख, सजा मौत की, ये भी थोड़ी है कमीण, ये भी थोड़ी है। दे भाई वो भाई। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। तेरे तिलिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मौत का हुक्म दिया जाता है। दिया। पर सुन। जिन आंखों से तूने मेरी पिंगला रानी पे गंदी नजर गेरी, उन आंखों को जल्लाद निकाल के लाए। मेरी पिंगला की जो तूने चूंदड़ी पाड़ी है, एक कटोरा खून जल्लाद इस विक्रम का निकाल के लाए, वो पटी हुई चूंदड़ी उस खून के में धोई जाएगी। अर नीच चल्या जा। अरे कदे अमृत समझा करता और जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। जहर, गैर, जहर, अमृत तो अब वा लाग रही होगी तन्ने। सै भाई अमृत। तो एक काम कर, चलूं ओक करके पी जाऊं ना अमृत ने। सुन, जा रहा हूं, लेकिन मेरी एक बात का ध्यान रखना। के? कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। अरे आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। जाइए। और सुने, हे रे जल्लादों को मत सौंपे, मुझे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां तै मार मन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। कैलाश चंद समझ्या करता, गद्दी का हकदार मन्ने। दीन दुनी ते इसको खो दो, महलों से कर बाहर इसे। दीन दुनी से इसको खो दो, महलों से करो बाहर इसे। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। तिरिया के चक्कर में, रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले जाके कत्ल खाने में लेके चला गया जल्लाद विक्रम को। नीची गर्दन करके विक्रम बैठ गया। जल्लाद ने जैसी तलवार उठाई गर्दन काटने के लिए, भगवान का इशारा होता है लोगों, जैसी तलवार उठाई, जल्लाद का हाथ कांप गया और वो तलवार हाथ तै छूट के नीचे गिर गई। दूसरी बार तलवार उठाई और जैसे ही विक्रम की गर्दन काटने लगा, अचानक से आसमान में तेज बिजली कड़की। लोगों, दूसरी बार भी वह तलवार चल नहीं पाई। और जब तीसरी बार तलवार उठाई तो जल्लाद का हाथ पकड़ लिया गुरु गोरखनाथ ने आके कि भाई, इसको मार मत, इसको तू मुझे दे। समय आएगा, एक दिन तू इसको मेरे से लेने के लिए आएगा। यहां से 2 मील दूर मेरी जमात है, मेरे 1400 चेले हैं। विक्रम को गुरु गोरखनाथ ले जाते। अब जल्लाद को हुक्म दिया था, एक कटोरा खून और दो आंखें। जल्लाद ने एक जंगली हिरण को पकड़ा, हिरण को मार के एक कटोरा खून निकाला और हिरण की आंख निकाल के दरबारों में पेश कर दी। रानी पिंगला ने वे आंख हथेली पे रख के मन मन में कही, रे विक्रम, जो तू मेरी बात मान लेता तो तू भी मौज ले और मैं भी मौज ल्यूं, लेकिन नहीं मान्या, बड़ा सत्यवादी बना। वे आंखें जमीन में पटक के मारी, एड्डी तै रगड़ दी। एक कटोरा खून था, उन्हें के पता यो हिरण का है या विक्रम का। पाटी हुई चूंदड़ी धोई, समय बीत्या। समय हर घाव का मरहम है। कोई कितना ही बड़ा आदमी मर जाओ, कोई कितना ही कमाने वाला मर जाओ, एक समय आता है हम दिन में उसकी फोटो भी नहीं देख पाते। हर घाव का मरहम है। सज्जनों, कुछ दिन बीते, लेकिन राजा भरतरी को अपना भाई याद आया करता, तो राणी पिंगला शराब पी के नशे में भरतरी को नशा करा देती थी। दिन भर राजा भरतरी अपने राजकाज का काम करता, शाम को आया करता था, लेकिन दिन भर वो राणी पिंगला अपने यार कोतवाल को बुला के रंग रलियां करती, मजे करती। सज्जनों, एक रोज वो लेट आया, शराब के नशे में था कोतवाल। राणी पिंगला बोली के साहब, इतनी देरी क्यों लगा दी? न्यू बोल्या, घणी देर में आया सै, देखे बाट सवेरे की, तेरे बिना कोई बूझणिया ना दुनिया में मन्नै मेरे की। के राणी पिंगला, आज एक सिपाही ने मुझे देख लिया, बहुत सारे पैसे देके उसका मुंह बंद करके आया हूं, लेकिन एक दिन, जिस दिन भेद खुलेगा, मेरे बच्चे वीरान हो जाएंगे, तू मरवावेगी, तेरे चक्कर में मरूंगा। सज्जनों, समय बीत्या, उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण रहता था। भगवान भोलेनाथ ने उस ब्राह्मण को एक फल दिया जिसको अमर फल कहते, और बता दिया, आज से पहले ना आया ना आवे, एक ही अमर फल है। पंडित जी महाराज अमर फल को खाने लगे, मन में विचार आया, इसको खा के तू अमर हो जाएगा। नहीं, तू मत खा। अमर होने का अधिकार है हमारे राजा भरतरी को, जिसने न्याय प्रिय रहते हुए अपने भाई को भी नहीं बख्शा। ऐसा राजा चाहिए जो अमर हो। लिखवा दो। अमर फल राजा भरतरी को जाके दे दिया। राजा भरतरी अमर फल खाने लगे। मन में विचार आया, रै तू तो अमर हो जाएगा, अर कल को पिंगला मरेगी, फेर किसकी मातम आगेगा? उसके बिना के जिंदा रह लेगा? नहीं, तू मत खा। राजा भरतरी ने वो अमर फल राणी पिंगला को दे दिया। पिंगला ने खाने का विचार बनाया तो पिंगला के मन में ख्याल आया कि कल ही तो वो कोतवाल रो रहा था कि मैं मरूंगा, मरूंगा। राणी पिंगला ने वो फल कोतवाल को दे दिया। अब हुआ यूं, कोतवाल ने भी नहीं खाया। कोतवाल एक कोठे की वेश्या को प्यार करता था, जिसका नाम था कलाजान। कोठे पे गया, शराब पी, नाच गाना देखा, और जब वेश्या ने देखा कि इसको तो नशा हो गया, आज तो इनाम भी नहीं दिया, नाचती हुई आई, गले में हाथ डाल के बोली कि साहब, आज इनाम नहीं दोगे क्या? नशे की हालत में जेब में हाथ दिया, पैसे की जगह अमर फल दे दिया। ले, अमर हो जा। और बेहोश होके गिर गया। अब वो वेश्या अमर फल को खाने लगी। वेश्या के मन में विचार आया कि ऐ कलाजान वेश्या, तूने कितने घर बर्बाद कर दिए, दुनिया तुझे कोई इज्जत की नजर नहीं देखता। अगर तू अमर हो गई तो कभी इज्जत पाएगी नहीं, तुझे खाने का कोई अधिकार नहीं है। और मन में ऐसा ख्याल आया, भगवान कैसे करने हुए, मन में ख्याल आ जाता है कि अमर फल को खाने का कोई अधिकारी है तो केवल और केवल राजा भरतरी है। मेहरबानो, घूम फिर के वो अमर फल राजा भरतरी के पास आ गया। अब राजा भरतरी ने देख्या, तू कहाँ तै लाई भाई? बोले, साहब, मेरे ग्राहक ने दिया है। कौन है तेरा ग्राहक? कि जी, आपका कोतवाल। कोतवाल के घिट्टे कै तलवार अड़ाई, कहां से लेके आया? बोला, जी, माफ कर दो। बोला, माफ नहीं, बता। बोला, राजा साहब, आपकी पिंगला ने दिया है। सज्जनों, पूरी फिल्म आंखों के आगे घूम गई। रै भाई मरवाया, राणी पिंगला पे विश्वास करया, उसको अमर करवाणा चाहया और उस पिंगला ने धोखा दिया। राजा भरतरी ने वो अमर फल जेब में रखा, तलवार को म्यान में डाला, राज दरबारों से रंग महल में आ गया और राणी पिंगला के पास आके क्या बोलता है, सुनिए। आखिरी रागनी, एक एक बोल सुनना, क्या कहानी बनती है, क्या बताया। आइए। जी महाराज। तू मुझे कितना प्यार करती है? अपनी जान से भी ज्यादा। मतलब मेरे लिए क्या कर सकती है? अपनी जान भी दे सकती हूँ आपको महाराज। मेरे नजदीक आ। जी। मुझे आखिरी बार जी भर के देख लेने दे, तू भी मुझे देख ले। अरे महाराज, आप ऐसी बातें क्यों कर रहे हो महाराज? मैं दरबारों में बैठा था। जी। अपने सिंहासन पे। हाँ। यमराज आया और आके बोला कि भरतरी, आपकी उम्र पूरी होगी, अब आप मरोगे, मैं आपको लेने आया हूँ। अरे महाराज। मैंने यमराज के पैर पकड़े और ये कहा कि यमराज जी, मुझे एक घड़ी का समय दो, मैं अपनी रानी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं और फिर मुझे ले जाना। महाराज, आपको कुछ नहीं होगा महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। यही तो विचार करा मैंने कि तू मुझे कुछ नहीं होने देगी। जी। मैं कल तुझे एक अमर फल दे के गया, जिसको खाने से मृत्यु का भय हट जाता है। हाँ महाराज। देख, तेरी तो उम्र घणी बाकी है, मैं तो मरने वाला हूँ। ला, मुझे वो अमर फल दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज, लेकिन वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच में महाराज, अपनी कसम महाराज। अमर फल को खाने के बाद हाँ जी। चेहरे का रंग लाल हो जाता है, तेज बढ़ जाता है। अच्छा। तूने नहीं खाया, तेरी शक्ल बता रही। महाराज, अभी खाया, बस 2-3 मिनट पहले, अभी धीरे धीरे लाल होंगी महाराज। रानी, मैं मरने वाला हूँ, मैं मजाक का समय नहीं है। महाराज, मैं भी मजाक नहीं कर रही, मैंने खा लिया, अब तो मेरे पेट के अंदर है महाराज, वो तो गल भी गया होगा। तुझे पता है दुनिया में एक ही अमर फल है, दूसरा ना आया ना आवे। हाँ, बिल्कुल। और वो एक अमर फल था, तने खा लिया। हाँ, मैंने खा लिया। ले तो एक और खा ले। अरे! ले। ये? अगर तूने खा लिया तो ये अमर फल कहाँ से आया? महाराज। देख। ये वो नहीं है महाराज, ये तो महाराज नकली है। हाँ, हाँ, तू भी नकली है, तेरा प्यार भी नकली है। कैसी बात कर रहे हो महाराज? रानी पिंगला, सारा पर्दाफाश हो लिया तेरा। कैसा पर्दाफाश? बस तेरे मुंह से सुनना चाहता हूँ कि तूने मेरे साथ कितना गलत करा, मेरे भाई के साथ कितना गलत करा और कितना बड़ा फरेब करा। मेरी बात सुन ले। क्या किया मैंने महाराज? तुम भी ऐसी बातें कर रहे हो। बता दे। क्या बता दूं महाराज? किसको दिया अमर फल रानी? महाराज, मैंने किसी को भी नहीं दिया। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? बता। तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं। किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। राज, जब अमर फल दिया मैंने तुझे, जी। तो तू न्यू कह रही कि राजा साहब, ये अमर फल देकर भरतरी ने ये साबित कर दिया कि मैं कितना प्यार करता हूँ। हाँ महाराज। लेकिन मेरे प्यार का ये सिला दिया कि मैंने तुझे अमर कराना चाहा अर तूने किसी और को। मैंने महाराज किसी को नहीं दिया। फिर कहाँ से आया ये अमर फल? मुझे नहीं पता महाराज। देख, ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। कसम राम की, दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची बात मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, ऐसी भी हो पतिव्रता, ये खसम ने मार कर न्यू कह दे कि सती कर दो चाहे मन्ने। महाराज। हाँ। आप ऐसी बातें क्यों कर रहे हैं महाराज? भेद खोल दिया। महाराज, आप वो तेरा यार पकड़ा गया। कौन मेरा यार? जिसको तूने अमर फल दिया। किसको दिया मैंने महाराज? नहीं है कोई? कोई नहीं मेरा यार। खामखा। ये कौन है? अरे! दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे रे रे। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इस कोतवाल को तूने अमर फल दिया। इसको महाराज? इसने एक वेश्या को दिया और वेश्या ने लाके मुझे दे दिया। अरे पापण, कहाँ डूब गई? महाराज। हाँ। मैं अभी भी आपसे कहती हूँ महाराज, मैं इसको नहीं जानती। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। चलिए। पिंगला। महाराज। प्याज के से छिलके उतरते गए, वो गिरी आगी। महाराज। बच्ची। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे माफ कर दीजिए। औरतों का एक ही हथियार, रो के दिखा दे है, पर ये आंसू भी झूठे तेरे। रानी पिंगला। जी। अरे, मैंने तेरे पे विश्वास करके कितना बुरा बुरा कर्म करया, मैं तो भगवान को मुंह दिखाने लायक भी नहीं रहा। महाराज, कोई बात नहीं महाराज, माफ कर दो। अरे तेरे कारण। रानी पिंगला भूल गई, मेरा भाई भी माफी मांगे था, लेकिन तने माफ नहीं करा मेरा विक्रम। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज, अब जो होना था वो तो हो गया महाराज, आप अपनी पत्नी को मत खोइए महाराज, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। तेरे कारण हत्यारण मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंसू आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंसू आया। अरे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। दिख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। मेरा बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ठीक है रानी। महाराज। हाँ। माफ कर दीजिए महाराज। क्यूकर माफ कर दूं? आखिरी गलती महाराज। हाँ। आपने मेरे सामने, अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। बिल्कुल दिया था। जी। लेकिन उससे पहले अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था कि भाई विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। रे पापण, तन्ने आंधा कर दिया, मैंने भाई की आंख भी कढ़वा ली। महाराज, माफ कर दीजिए, आखिरी गलती। तो बताओ सरदारों, माफ करोगे ऐसी औरत को? बताओ माता बहनों, अरे जो भाई को मरवा दे भाई पे। महाराज। एक भी नहीं कह। महाराज। चलो एक काम करो, एक काम कर दे, सब माफ कर देंगे। क्या? जो मैं कहने जा रहा हूँ, अगर आपका दिल भी उसी बात को कहे तो बस एक हाथ उठा के बताना। सुनिए, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो राजा का हुक्म भी उल्टा थोड़ी आवे। जल्लादो, सजा है मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा ले। अच्छा, अच्छा, बाबा कह रहे बांदी ए बोलो, बांदी भी झूठ बोल गई थी। हाँ भाई बांदी, तू भी आ। अरे सत्यानाशी, खड़ी हो। पीटीआई साहब, इसको क्या सजा दी जाए? हैं? एक काम करो, इसने भी विक्रम को मरवाने में 50% इसका भी रोल था। इसने आज पीली में छोड़ के चला जाओ, बचनी नहीं चाहिए सुबह तक। बता रहा हूं। बोल, माफी मुफी तू भी मांग। माफी तो मांगूंगी महाराज। हाँ। लेकिन मुझे तो पैसे दिए गए थे, मोहर दी थी। हाँ। 1000 मोहर दी थी मुझे राणी ने। ठीक है। और अपना उतार के मंगलसूत्र भी दे दिया, न्यू कह रही ले। अब मैं क्या करूं? तेरी माफी जब होगी, पथवारी माता पे नाक रगड़ 1 घंटा तक। 2 घंटे रगड़वा लो। बोल पथवारी माता की जय। प्रेमी सज्जनों, सबको सजा देने के बाद राजा भरतरी का दिल टूट गया और मन में सोचने लगा, रे भाई होता तो उससे माफी मांगता। तलवार निकाल के खुद की गर्दन काटने लगा। मेहरबानो, गुरु गोरखनाथ जी आ गए और भरतरी का हाथ पकड़ लिया। रे क्यों मरे है? बोला, गुरुजी, मेरी राणी पिंगला, वा बदचलन लिकड़ी, मैंने मेरा भाई मरवा दिया। तो गुरु गोरखनाथ भेद खोलते हैं, तेरी राणी पिंगला मरी नहीं है, जिस पिंगला को तू देख रहा है, वो मेरी बनाई हुई उसकी परछाई थी, बस तेरा भरम तोड़ना था। भरतरी, पहचानो अपने आप को, शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो। धरती पे आए विचरण करने, लोगों का भला करने, और काम, क्रोध, मद, लोभ, मोह में खुद फंस गए। आपका भरम तोड़ना था। आवाज लगाई, विक्रम भाग के आया। दोनों भाई के सवाल जवाब सुनो, आइए। हेलो। विक्रम। हाँ भाई। तेरा बड़ा भाई हाथ जोड़ के गलती मांगता है। माफी मांगता है। माफी दे दे। कोई बात ना, जब तो तू भी बाहर आंट के चक्कर में फंस रहो तो। मेरी आंखें खुल गई। हाँ। विक्रम। खुल गई। मेरी आंखें खुल गई, मुझे माफ कर दे मेरे भाई। माफी? हाँ। कोई बात नहीं, कर दिया माफ। सुन ले मेरी बात। पर भाई, मेरी एक बात सुन ले कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंगा नवा ले। और ये तिरिया, ये औरत, ये लुगाई अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। जान गया भाई। कह दे। माँ के जय बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। हाँ। आज के बाद उज्जैन नगरी का राजा होगा वीर विक्रमाजीत। मैं? ना भाई, राजा तू ही रहेगा। राजपाट की ताली दी, राज तिलक कराते रह। कर ले, 2-3 साल और कर ले। ना, ना, इब तू राजा। और लोगों, देखना, ये बात भी ध्यान देने की है, रागनी सुनने के साथ साथ, मजा लेने के साथ कुछ ज्ञान की बात भी सीखनी चाहिए। ये कौन सा हैप्पी न्यू ईयर है? 2025, ये अंग्रेजों का बनाया हुआ है। म्हारा तो कोई बुड्ढा बता सके, विक्रमी संवत कौन सा है? 2082, 81, 82 होगा जब नवरात्रों में पहला नवरात्रा चैत का। भूल गए हिंदू, अंग्रेज बन गए। ये सालों की गणना अंग्रेजों के तो बाद में, अंग्रेजों तो हम 2081 में आज, और वे भी 2025 में पहुंचे। हिंदुत्व को भूलता जा रहा है आज का समाज। ये भी याद देने की बात है, ये सालों की गणना ये उसी दिन से शुरू हुई जिस दिन विक्रमाजीत को राजा घोषित किया गया। है राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। अमित चौधरी। राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब राग दूसरा गा आए। टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार, आहा, टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। फिर पापा क्या बोले? आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और जब भेद समझ में नहीं आया तो हाथ जोड़ लिए भगवान के सामने और ये कहा के भगवान, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में ना आया। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अगर गाने वाले की कोई बात समझ में आती है तो ताली अगर बज जाए तो कलाकार में न्यू समझो 1 किलो घी खवा दिया, इतनी ताकत और आ जाती है। लेकिन बुजुर्गों, मैं परेशान नहीं करूंगा, ताली बजाने की जरूरत नहीं है। अगर आपको कोई शब्द समझ में आए, अच्छा लगे, नाड़ हला दियो न्यू। आहा, गर्दन हिलेगी तो मैं समझ जाऊंगा कि तुम समझ रहे हो। बोलो पथवारी माता की जय हो। अब सुनिए भजन। भगवान ने अपने होने का एहसास कराया, अगर वो ना होता तो ये बातें भी ना होती। सुनिए क्या लिखा। छोरे। हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, उसके मोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलताई क्यों? छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ों से मोहताज फिरे, कौन? दर दर का बना भिखारी क्यों? रक्त हसीन करया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, वो बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, भला ढंग दुनिया से न्यारा क्यों? किसी के लार फिरे बच्चों की, किसी के एक बच्चा क्यों ना? सभी गगनचर पर वाले, पर चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन बांट दिया, अपनों को तन बांट दिया, गैरों का बढ़ा दिया मान। मेरा धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। उल्लू को, सुनने की बात है, एक एक बोल। उल्लू को तन्ने आँख दई, दिन में ना दे आई क्यों? किसी किसी के हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस तह में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। एक पत्थर में से हीरे निकले रे, अजब बात देखी भाली। मेरे पत्थर में से हीरे निकले, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के, दुम्मा कहते हैं लंगूर बंदर को, जो काला सा होता है ना लंगूर बंदर, और दुम कहते हैं हरियाणा में पूंछड़ को, पूंछ को। ये कहा कि भगवान ये क्यों किया? क्या? दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने, भाई मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? ये धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे के, आए कौवे के, ताऊ कौवे के दो नैण दिए, एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? है दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया? ए शेर करे बलवान। मेरा धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। हरियाणा में जब प्रोग्राम होते हैं तो इनाम देने की परंपरा है, मुझे लगता था कि भरतपुर में नहीं होगी। आदरणीय दादाजी करण सिंह जी हवलदार साहब, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बनाया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, एक अचंभा भारी है, जीव कहाँ से आता है? जन्म से पहले माँ की दुधी में कैसे दूध बनाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर भला किस रास्ते पहुंचाता है? आँख कान मुंह नाक लगाए, भीतर कहाँ उजाला था? ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? भाई हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? अरे काम क्रोध मद लोभ मोह, तन जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर मर आए क्यों? अंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी ऊपर धरती, कैसे इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, पंखा कहाँ चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। और आखिर में कह दिया, हे भगवान, हंसते बोलते पता चले ना, जीव कहाँ रम जाता है। ले जावणिया कौन इसे, कौन कड़े ते आता है? धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, ना रखता तन जहान। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, हो, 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 भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अमित भैया। हाँ, बोलिए भैया। ए, तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये सोवन की लहराई रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी? धोरो लहंगा चुन्नी कारी, हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरे सोने तोले, और दरबारां में कंगले नै कोई ऐसे ही धकेला दे देगा। पहली कली में समझाने लगे, गौर से सुनिएगा, क्या कहने लगे। हाँ। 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 और बड़े घरों में छोटे का रे, बड़े घरों में छोटे का कदे आवना आदर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। और हंसों के जोड़े में कागा बिना बिरादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादर होया करे। और घर में ना म्हारे साग चणे का ओ, घर में ना म्हारे साग चणे का, थोड़े कच्चे से ला दे देगा। मेरे दरबारां में कंगले नै कोई धकेला दे देगा। दरबारां में कंगले नै कोई धकेला दे देगा। और मंजिल दूर बदन निर्बल रे, मंजिल दूर बदन निर्बल, मेरे पे न जाया जावेगा। सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा रे। अरे सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा। और ड्योढ़ी बात पता पूछेगा, ना बतलाया जावेगा। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा रे। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा। और भूखा नंगा समझ मनै रे ओ, भूखा नंगा समझ मनै कोई कपड़ा मैला दे देगा। मेरे दरबारां में कंगले नै कोई न्यू धकेला दे देगा री। दरबारां में कंगले नै कोई न्यू धकेला दे देगा। तीसरी कली में सुदामा जी समझाने लगे सुशीला को कि सुशीला, तुझे मैं बताता हूँ, तू नादान है, तू अभी सारी बातों को नहीं समझती। अरे मैं पुरुष हूँ, मैं बाहर जाता हूँ, मुझसे पूछ के ये जमाना कितना बदल गया है। क्या कहने लगे, ये बताया तीसरी कली में। हाँ। हाँ। गैर पुरुष रुपये वाले नै, गैर पुरुष पैसे वाले नै रिश्तेदार बताया करें, चढ़ी बात पे मूरख के भी बुद्धि चार बताया करें। चढ़ी हवा में मूरख के भी, अरे बुद्धि चार बताया करें। और कंगाली में घर वालों को गैर का यार बताया करे। चतुर चतुर आदमी ने म्हारे पण में कती गंवार बताया करें। चतुर आदमी ने म्हारे पण में कती गंवार बताया करे। मने जान भिखारी चून मिले रे ओ, जान भिखारी चून मिले, कोई भर के थैला दे देगा। मेरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। अरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। हाँ। ओ भाई। कोमल। और गुरु भाई कृष्ण मेरा रे, गुरु भाई कृष्ण मेरा, मैं किस ते जाए बताऊंगा। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा रे। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा। और कैसे आया, कहाँ ते आया, क्या जाके बतलाऊंगा। घर आए की होवे भेंट मैं, क्या जाके पकड़ाऊंगा रे। घर आए की होवे भेंट मैं, क्या जाके पकड़ाऊंगा। और कौड़ी तक मेरे पास नहीं रे ओ, कौड़ी तक मेरे पास नहीं। के रवि का चेला दे देगा। दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। यो कंगाली का भेष मेरा, कौन एक भाई की माँ मरगी, एक भाई की माँ मरगी, उन्नै पंडित जी बुलायो कि हवन कर दे, मेरी माँ की आत्मा को शांति मिल जाएगी। अब पंडित जी हवन करने लगा, हवन में ज्यूं ए स्वाहा करी, साइड में के काली सी कुत्ती निकल गई। हाँ जी, लो 50 का ले लो, 50 रुपए अंकल जी भी दे, धन्यवाद। वो पंडित जी ने ज्यूं ए हवन में स्वाहा करी, साइड में का काली सी कुत्ती निकली। इसी थी वा कुत्ती, भाऊ भाऊ करती आई थी। अब पंडित जी बोल्या न्यू के लड़के, तेरी माँ तो मरगी, लेकिन तेरी माँ की आत्मा इस कुत्ती में है। छोरा भोळा था, कुत्ती ठाई, घर के चौबारे में ले गया, अपणी घरआळी तै जाकर न्यू बोल्या, सुण ले भागवान, या कुत्ती नहीं सै, या मेरी माँ सै, अर जै इसकी सेवा पाणी में कोई भी कमी आगी तो काटूंगो। अब बहू भी डर गई बेचारी, रोज घूंघट करे, बढ़िया बढ़िया चीज बणावे, कदे हलवा, कदे पूरी, कदे खीर, अर कुत्ती कै आगे सरका दे, न्यू कह, ल्यो सासू जी, मौज हो री कुत्ती की। वो एक दिन सूत इसा बैठा, वो डोलतो फिरतो कुत्तो पहुंच गयो चौबारा में। वो खाणा की खुशबू सूंघ के, अब वा बहू रोज की ढाल थाली में किमे घाल के लेगी, वो कुत्तो सामने लपर लपर करतो दिख्यो, थाली फेंकी और फेंक के नीचे आगी। अपणी घरआळे तै जाकर न्यू बोली, रे सुण ले जखोई, आज के बाद तेरी माँ नै रोटी मैं नहीं दूंगी। न्यू कह, कोई बात होगी के? न्यू कह, ना अपणी माँ नै अपणे आप दिया कर। न्यू कह, बैरण कोई बात भी होगी? न्यू कह, आज तेरी माँ एकली ना थी, तेरो बाप भी वहीं बैठो थो। आइए। रे न्यू बोल्या, कर्मों के अनुसार मनुष्य ने ये रे दुख सुख सहना चाहिए। और यो समय बड़ा, ताऊ जी सुणना, ये समय बड़ा बलवान, समय तै तो डर के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। बताया कि कर्मों के अनुसार मनुष्य को दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय तै बच कर रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से उस राजा का जिक्रा करा। सतयुग में एक राजा हुए हरिश्चंद्र, जिन्होंने अपनी जिंदगी में कभी झूठ नहीं बोला, अपने सत्य पर अडिग रहे। वाह। आइए, जब समय ने उनका ठोकर मारी, क्या कहानी बनी? कैसे? अरे एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था, प्रजा माने लाज भूप की, सिर पे चवर ढुरे था। और सतवादी की मिली उपाधि, अधर्म तै घणा डरे था। और फिर भी सुनो, फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। ये तो सब दरिया तै ठाडा सै। रे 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 रे। अरे सब दरिया तै ओए ठाडा सै। ठाडे तै ना फैणा चाहिए। समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बहुत अच्छे उस्ताद हमारे। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ओ। बताया कि सब तरियां तै यो ठाडा सै, ठाडे तै ना फैणा चाहिए, मतलब सबसे ताकतवर समय है, समय के साथ कदे मुकाबला नहीं करना चाहिए। अब ये तो पंडित देवीदत्त जी की बात है, लेकिन हमारे समाज में ताऊ जी बड़े बुजुर्ग ये कहते हैं कि बेटा, तीन चार चीज ऐसी है, कोई अजमा ले, किसे का भी काम नहीं आवे। न्यू कौन सी? गौर से सुनना। तीन चार चीज है कि एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, पुलिस और सिपाही। कोई सा बैठा हो तो बुरा मत मानना। पुलिस और सिपाही और चौथे नेता। इन नेता का ढंग वोट पड़ने ते पहले और ढाल का मिला करे। वोट पड़ने ते पहले कोई बूढ़ा आदमी दिख जा, सीधा पैर छुएगा, पैरां में जाके पड़ेगा, न्यू के ताऊ जी, तेरे बालक सा, तेरा ही टाबर सूं, तेरा ही बच्चा, मन्ने वोट दिए, मैं जीत जाऊं तो फिर तेरा भला करूंगा। और एक बार जीत जाओ, जीतने के बाद में टोरा बदल जा, काली स्कॉर्पियो गाड़ी रखेगा, साथ में भारे भारे बाउंसर रखेगा और बीच में खुद धोला कुर्ता, सफेद कुर्ता पजामा पहर के न्यू चालतो आओ, जणू भैंस को चार दिन होगे धार काढ़े, सीधे चुपाड़ में लेगे। सुनिए, दूसरी कड़ी में महाभारत का जिक्र करा, वे पांच पांडव होए, उनने अपनी अपनी कला पर गुरूर था। अर्जुन ये कह के मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं, कोई आ जाए मैदान में। भीम के मेरे से बड़ा कोई गदाधारी नहीं। युधिष्ठिर के मैं बड़ा धर्मात्मा हूँ। सब अपनी अपनी शेखी हाँकते, लेकिन समय की ठोकर उनके भी लागी, के दुर्गति होती है। वे अरे पांडु धरती बोल्या करते, सारे के धूम मचा दी। अरे उनकी पार्टी जाण समय ने उल्टी डोर खिंचा दी। अरे महाभारत का युद्ध करया, गीता की नींव जचा दी। उनकी गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। अरे गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। हाय, हाय। अरे बड़े बड़े गए मान समय को। तेरे रे रे रे, बड़े बड़े गए मान समय को। मन तुझको लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे अरे बच के रहना चाहिए। तीसरी कड़ी में जिक्रा करया, एक रावण था जिसका बेमाता पीसणा करे, पवन बुहारी काढ़े, काल कुएं में लटके। राम भजन जी 50 रुपए देते हैं, 50 रुपए भाई साहब के वापस दो, दे देना। रावण का जिक्रा करया, न्यू बताया कि जिसका पवन बुहारी करे, बेमाता पीसणा करे, काल कुएं में लटके, फिर भी उसका टेम खराब आया तो बांदरां ने छेत्या, बंदरों तै पिट्या। तीसरी कड़ी में और के के लिखा, सुनिए। अरे बड़े बड़े, बड़े बड़े गए मान समय को, बता तेरी के पोटी सै। जिका काल कुएं में, काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी सै। और लिख के धर गे लेख समय की, लात जिन्ने ओटी सै। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। और लेख देख के पता चले, भाई समय नहीं छोटी सै। लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। अरे के राजा के रंक समय का। रे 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 रे। अरे के राजा के रंक समय का। ये रे सबने लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा आपके बीच में रखूं। बताया करा, जो गन्ना नहीं होता, गन्ना, गन्ने की जो सबसे आखिरी वाली जो पोरी होती है, उसमें सबसे ज्यादा रस मिलता है। रागनी की अंतिम कड़ी, इसमें सबसे बढ़िया रस इसमें पाओगा, इसमें संदेश आपको मिलेगा। सुनिए, अंतिम कड़ी में रागनी का निचोड़ किया, क्या लिखा? अरे एक समय, एक समय धरे ताज शीश पे, एक दिसोटा हो से, एक समय पे प्यारा बिछड़े, जिका महरम लोटा हो से, एक समय पे कुणबा बिछड़े, बंध्या भरोटा हो से। और देवी दत्त कह, देवी दत्त ये जगत भला, पर आपा खोटा हो से। देवी दत्त ये जगत भला, पर अपना आपा खोटा हो से। आज काल का इसा बखत रे। रे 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 रे। अरे आज काल का इसा बखत, किसे कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। अपने अपने आंगे के मां, या लोगो घाट किसे ने घाली ना। ये दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। भाई दगा किसे का सगा नहीं रे, दगा किसे का सगा नहीं। वो तो अपना मतलब सारे थे। दुशासन और दुर्योधन आके पांडवों का मारे थे। सभा बीच में बुला के द्रौपदी नाक चीर उतारे थे। श्री कृष्ण की मेर फिरी जब वो पांडव किस हारे थे। और श्री कृष्ण की मेर फिरी जब पांडव किस हारे थे। और दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य, रहे कड़वल सालीना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। बोल छोरे। सज्जनों, लेखक कहते हैं, भाई सारी जिंदगी पाथर ढोए, पर ना उनको आराम होया। अरे दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम होया। दूसरी कली में कैसे? भाई सारी जिंदगी पाथर ढोए, सारी जिंदगी पत्थर ढोए, पर ना उनको आराम हुआ। दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम हुआ। शशि के ऊपर डूबी, भाई दुनिया में बदनाम होया। गरज रही इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। गरज लगे इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। फेर शाली बोली हीरे पटमले, शाली बोली हीरे पटमले, रहे रांझा और पाली ना। अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। सज्जनों, तीसरी कली में लेखक कहता है, एक रावण था अभिमानी राजा, अरे जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। तीसरी कली में क्या लगा? एक रावण था अभिमानी राजा, एक रावण था अभिमानी राजा, जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। बेमाता और काल तिलक की पकड़ पकड़ हवालात करी। जड़े दान्या की लगे कचड़ी, उड़े कागा की पंचायत करी है। जड़े दान्या की लगे कचेरी, उड़े कागा की पंचायत करी। फिर कुंभकर्ण और मेघनाथ भी, कुंभकर्ण और मेघनाथ भी देखण पाए दिवाली ना। तेरे अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। तेरे दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। ओ छोरे। सज्जनों, लास्ट कली आपके बीच में। अरे एक हिरणाकुश पापी ने यो मीठा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जल अगन का थाम दिया। चौथी कली में क्या लिखा भला? एक हिरणाकुश पापी ने रे, एक हिरणाकुश पापी ने यो मीठा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जल अगन का थाम दिया। यज्ञ हवन पुण्य दान करण का बंद कर सब काम दिया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, फिर झगड़ा मेट तमाम किया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, झगड़ा मेट तमाम दिया। श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने, श्री लक्ष्मी चंद के छोड़ घमंड ने, सदा खुश कदे घाली ना। अपने अपने हांके के मां, घात किसे ने घाली ना। खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके। ये चौवन की लहराई रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी, धोरो लहंगा चुन्नी कारी। हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरे सोने तोले, अंगूठी पहने नाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ए नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवाए दूं तो कूनो तन पे, कारो तन तेरे होटल पे। हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम। कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, कृष्ण सांवरिया मन मुस्कायो। हाँ, हाँ, हाँ। मेरे संग में गोरी आजा, चल गैल पकड़ ले गाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पणहारी कौन से गाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ओ सोपण मुसीबत बेटा, हुई सी उम्र जवान में। नू कहने लगी, बेटा, अभी तेरी कच्ची उम्र है, अभी तुझे पता नहीं है कि जेल की हवा कैसी होती है। क्या कहने लगी कि सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। हे, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी तेरे गीत सुनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फेर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तने फेर जनूंगी। अगले जन्म तने फेर जनूंगी। इसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ हो हो, ओ हो हो। ओ हो हो हो। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। हर धरती सुनहरी अंबर नीला। हो, धरती सुनहरी अंबर नीला। हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। जय हो। कि राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी, 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, बताया कि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि हंसते हंसते फांसी पर झूल गए, लेकिन भगत सिंह की माँ कहने लगी कि बेटा, जब तुझे फांसी होगी तो मेरे आंख में आंसू नहीं, मेरा सीना चौड़ा हो जाएगा कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, इस देश के लिए कुछ जा रहा है करके। क्या कहने लगी शेरनी माँ भला? हाँ, हाँ। अरे इसा एक गोरख धंधा बणे, इसा एक गोरख धंधा बणे, आजादी का किला चिणे, आजादी का किला चिणे, इसा एक गोरख धंधा बणे, आजादी का किला चिणे। भगत सिंह जैसा पूत जणे, भगत सिंह जैसा पूत जणे, पता कोनी जहान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। ए मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मैं रंग दे, मेरा रंग दे, ओ मैं रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला। आप सभी से छोटी सी बात पूछूंगी, क्या देशभक्ति रागनी समझ में आ रही है? ताऊ जी बढ़िया लाग रही है, ताई बढ़िया लाग रही है, लेकिन हमारे नौजवान साथी खड़े हैं इधर, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, थारी फीलिंग भी समझ रही हूँ तो मैं, के चाह रहे हो। ये न्यू सोच रहे मोटे मोटे ढूंगे लाग जा, जीजा साली की रागनी हो जा, देवर भाभी की रागनी हो जा। कोई बात नहीं जी, वो भी होगी, अभी तो पूरा दिन बाकी है। एक छोटी सी बात कहना चाहूंगी, इन नौजवानों को कह दूं। ताऊ जी, कोई दिक्कत वाली बात तो नहीं? और वो बात कौन सी होगी इन नौजवानों के लिए कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे में मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीं भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। अरे ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कैसे लास्ट बात के माध्यम से भगत सिंह की माँ क्या कहने लगी भला? कैसे? हाँ। ओ श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। श्री मांगे राम गुरु का सरना। ए मांगे राम गुरु का सरना। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुर्त ला भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ये इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है। मैं चाहूंगी सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठा लो जी, बिल्कुल दोनों हाथ सीधे। सभी शहीदों को जो मानते हैं, जो उनका सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल और कहेंगे क्या? अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री। सालव देश हुआ करता था, सालव देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमतसेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है। मद्र देश है बिहार में। वहां का राजा असपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री, नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण हैं, सर्व गुण हैं। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। यहां राजा असपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई तो उस लड़की सावित्री का दिल टूट गया कि पूरी दुनिया में घूम ली, लेकिन तुझे तेरी जोड़ी का वर नहीं मिला। अपनी सखी सहेलियों को कहते कि बहनों, तुम तो जाओ और मैं इस जंगल के अंदर जाती हूं, ध्यान लगा के बैठूंगी और भगवान का नाम लेते लेते मेरे शरीर से प्राण निकल जाएंगे, मैं तो परमात्मा के चरणों में स्थान प्राप्त करूंगी। लड़की सावित्री जंगल में जाके समाधि लगा के बैठ गई। 1 घंटे के बाद अचानक सावित्री की वो ध्यान टूटता है। क्यों? क्योंकि एक लकड़हारा पेड़ पर लकड़ी काट रहा था, ध्यान भंग हुआ। वो सावित्री जाती है, देखा कि पेड़ पे एक नौजवान लड़का लकड़ी काट रहा है, उसको आवाज लगाती है और उसके रूप पर मोहित होकर वो सावित्री क्या कहती है और क्या वो लड़का सत्यवान कहता है, सुनिए पहली रागनी। आई। छोरे लकड़हारे। ताऊ मुझे कह रही है, तने क्यों धोती ठीक कर ली? ओ छोरे। आप कौन हैं? मैं हूँ एक लड़की। वेशभूषा से तो लग रहा है तू लड़की है। जी। बुढ़िया तो नहीं है, लेकिन इस बियाबान जंगल में, इस बनखंड में आपका क्या काम है? मेरा क्या काम है? हाँ। वो तो मैं बाद में बताऊंगी। पहले आप ये जो लकड़ियां काट रहे हैं, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, लकड़ी को छोड़ दीजिए। मतलब मैं पेड़ के ऊपर चढ़ा हुआ हूँ, मुझे नीचे उतारना चाहती है? हाँ। देख बे लड़की, मेरी माँ ने मुझे समझा रखा है। क्या? इस जंगल में जंगली जानवरों के साथ साथ कोई खूनी चुड़ैल भी आ सकती है, और मुझे तुझे देख के लग रहा है कि तू कोई चुड़ैल है। अपना मनमोहक रूप लेके मेरे सामने आ गई, मैं पेड़ से नीचे और तू मेरे को खा जाएगी। देख ले ताई, इतनी ब्यूटीफुल लड़की को बता रहा चुड़ैल। मुझे तेरे पैर उल्टे दिखाई दे रहे हैं। तेरी आंख घूम रही है, पुतली सीधी कर। सीधी कर ली, ये तो सीधे पैर हैं। सुन मेरी बात। हाँ। पागल, मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी? मुझे आपसे दिल की बात करनी है। दिल की बात ये कैसे होती है? मुंह से बात कर। अरे मुंह से करूंगी, लेकिन फीलिंग तो दिल से आएगी। तो बता फिर क्या बात करेगी? तो आजा। सुन मेरी बात। हाँ। राहुल। हेलो। ओ कैमरामैन। हो लकड़हारे मने। ओ छोरी। ओ तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए? तेरा प्यार। ना। मुझे तेरे से प्यार की बातें करनी है। मेरे से प्यार की बात तो मेरी माँ करती है, तू भी माँ वाला प्यार करे तो कर ले, कोई बात नहीं। अरे पागल, बहुत सारे प्यार होते हैं, माँ का प्यार अलग है, मेरा प्यार अलग है। तू कौन सा प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात? हाँ। तो सुन। बता। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तो शादी वाला प्यार? हाँ। लेकिन मेरी बात सुन। क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे रे, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। अरे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। गरीब फक्कड़। अरे पागल, मेरा तो दिल आ गया तेरे पे। तेरा दिल आ गया? और? मेरी किडनी आ गई तेरे पे। दिखा, कहाँ है ये? तू दिल दिखा, कहाँ है? अरे दिल तो देख मेरा धक धक कर रहा है, तेरी किडनी बता कहाँ कर रही है? ये कहने सुनने की बात है। ये जब दिल आता है, प्यार होता है, तभी आता है जब हराम की कमाई हो या बाप की कमाई हो। अगर मेहनत की कमाई तै करोगे तो दिल नहीं, बस ब्याह हो सके, इससे ज्यादा कुछ नहीं हो। अरे पागल, तू कितनी गुणी गुणी बातें करता है। मैं गुरुओं के पास बैठता हूँ। मेरी बात सुन। हाँ। पागल, मुझे तेरे से प्यार हो गया। मुझे नहीं हुआ। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। मैं नहीं करूंगा। देख, मैं इतनी जगह गई हूँ अपने लिए छोरा देखने के लिए, लेकिन मुझे कहीं भी छोरा पसंद नहीं आया। तू है जिसकी इतनी सुंदर सुंदर मूछें, आहा। बाल देख, आहा। अलग ही है। मैं तो मोहित हो गई। मैं नहाया ना हूँ कम से कम 6 महीने तक, न्यू हो रे बाल ये ऐसे। अच्छा? हाँ। कोई बात नहीं, मैं नहवा दूंगी तुझे। अच्छा। सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ? तू बुगले ते भी, क्या? तू बुगले से भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रा मलंग, मने नार चाहिए से। और? लेकिन मेरी इतनी कमाई नहीं है। क्यों? पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कब गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। कदे अखियां मिलावे, कदे के चुरावे, और बिना पायल के घुंघरू चुड़ैल डाकण के बाजे है। अरे मुझे तो लगता है तुझे तू भूतनी है को, तेरे बिना पायल के घुंघरू बाजे है। मैं भूतनी हूँ ना हूँ, लेकिन तू मन्ने भूत जरूर दिख रहा है। तेरे हाथ जोड़ूं, क्यों मेरे सिर हो रही है? देखे, मैं इतना गरीब हूँ, मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो 1 मण। अच्छा। फिर बाजार में जाके, शहर में जाके बेचता हूँ। मुझे तीन रोटी का आटा चून मिलता है। अच्छा। फिर घर लाके, हाँ। वे तीन रोटी का चून उसण के और रोटी बना के, तीन रोटी, एक मेरी माँ खाती है, एक मेरा बाप खाता है, एक को मैं खा लेता हूँ। अच्छा। तू के खावेगी? खाने की दिक्कत हो रही है। सारी खाने की दिक्कत है। रोटी की टेंशन ले रहा है। हम तो रूखी सूखी नमक गेर के खाते हैं। ओहो, मैं भी न्यू ही खा लूंगी। तू 70 पकवान खाती होगी। नहीं, तेरे साथ रूखी खाऊंगी मैं भी। ना, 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 कहने की बात है। देख। शादी के बाद में फिर न्यू कहेगी, "मोमोज ला के दो।" अरे, मोमोज नहीं। हाँ। देख, घर में तीन रोटी आती है। बिल्कुल। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक पापा। एक आपके पापा जी खाते हैं, एक मैं। एक बचती है। हाँ। आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर? अरे, बतेरा मोटा हो रहा खा खा के, इतना छोटा सा टूक ही तो लूंगी। ना, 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 फिर 1.25 मण काटनी पड़ेगी लकड़ी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं भी आपके साथ चलूंगी काम करने के लिए। लेकिन ये बात मुझे भी एक छोटी सी दे देना कुल्हाड़ी। कहने में अच्छी लगती है बात। ये बात कहने में अच्छी लगती है, लेकिन जब करनी पड़ेगी ना, हाँ। तू भाग जाएगी छोड़ के मुझे। अरे नहीं भागूंगी, तू शादी की हाँ भर ले। ना भरूं। बढ़िया रहेगा। हाँ। मदारी बन जाऊंगा, भालू की जरूरत नहीं है ना, आज तू ही नाच लिए मुंह ढक के। वाह जी वाह। और के? देख कितना बढ़िया काम बता रहा है। मैं नू कह रही हूँ, देख, तू जैसा कहेगा मैं वैसे तेरे लिए बन जाऊंगी। आज तो तू सब कुछ कर देगी। तेरे लिए बंदरिया बनूंगी, बंदर तू बनिए। हाँ, हाँ, हाँ। भालू बनाइए, रीछ बनाइए। आजकल देखना, जो नई नई शादी होती है ना, एक साल तक तो ये कुछ ही बना लो ना, एक साल बाद मुर्गा बना दे मर्द का। अच्छा। हाँ। देख, यो ले पैसे भी आ लिए। ले ताई, कन्यादान करे के? ठीक है। और? हाँ। बस तू अब शादी की हाँ भर। क्यूकर भरूं? सारा सिस्टम हो रहा है, सब कुछ तैयार है, बस तेरी हाँ भरने की रह रही है। अच्छा, न्यू बता, तेरा नाम के है? मैं तो अपना बता दूंगी, लेकिन पहले तू नू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है सत्यवान। ओहो। वै तेरा घर में सोनू कह है। अच्छा। सत्यवान नाम है। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम है सावित्री। ले भाई, नाश हो गया। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। अरे, जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जाए जब भी ब्याह ना करे, ये तो राशि मिल गई। अरे पागल, अच्छी बात है, नाम राशि एक है। जिसकी राशि मिली है, उस जोड़ी में हमेशा लड़ाई बाजी है। चाहे कृष्ण कंस की ले ले, चाहे राम रावण की ले ले, अर चाहे सत्यवान सावित्री की ले ले, लड़ाई बाजेगी। ना बाजेगी। ना बाजेगी। सुन ले मेरी बात। बता दे। हाँ। तेरे संग में, हो तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ए तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले, रांझे मत ना फूके लहू। बेग राज कर ले, रांझे मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह करूंगा पर शर्त एक है। कौन सी? दहेज में फूटी कौड़ी भी नहीं लूं। ठीक है, मंजूर। एक शर्त और है। कौन सी? घर जमाई बन के नहीं रहूं। ठीक है जी, मत रहना। एक शर्त और है। कौन सी? तू भी भैया दूज रक्षाबंधन को जा सके, और दिन तन्ने भी नहीं जाण दूं। बोल। ठीक है, मान ली तेरी शर्त ये। तो जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। रे रे, जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 बहुत अच्छे। धन्यवाद। तबाह हो जाएगी। बेटी सावित्री, कोई और ढूंढ ले। यहाँ सावित्री कहती है कि नारद मुनि, देव ऋषि, मैं हिंदुस्तान की वो लड़की हूं जिसने एक को मन में पति धार लिया तो वो ही रहेगा, चाहे उसकी उम्र एक दिन के एक घंटे क्यों ना हो। सबने समझाया, लेकिन नहीं मानी सावित्री। शादी करके राजपाट को छोड़ के बियाबान बनखंड में आ गई। पता था सावित्री को, नारद मुनि की बाणी झूठी नहीं लिकड़ेगी। एक साल के बाद तेरा पति मरेगा। प्रेमी सज्जनों, निर्जला ग्यारस माता के, एकादशी के व्रत करती है एक साल तक। और एक साल के बाद जब वो मनहूस काला दिन आया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी, अपने पति के साथ जिद करती है कि पिया जी, आज एक साल हो गया, आज हमारी शादी की सालगिरह है, आज आपसे कुछ मांगू तो मुझे दोगे? सत्यवान कहता कि मांग, क्या मांगना चाहती है? सावित्री हाथ पकड़ के कहती कि पिया जी, आज मैं आपके साथ जंगल में लकड़ी कटवाने आप जाना चाहती हूँ, आपकी मदद करना चाहती हूँ, मेरा भी मन बहल जाएगा। आप जहां से लकड़ी काट के लाते हो, आपके साथ जाना चाहती हूँ। सत्यवान वचन दे चुका था, सावित्री को अपने साथ लेके बियाबान बनखंड में चला गया। एक सूखा पेड़ देखा, पेड़ के ऊपर चढ़ के सत्यवान लकड़ी काटने लगा। दोपहर का वक्त, यमदूत आते हैं और सत्यवान के प्राण निकालने के लिए जैसे आगे बढ़े तो लेख बताते सती सावित्री नै आगा घेर के खड़ी हो गई। सती सावित्री के तेज के आगे यमदूत रुक नहीं पाए। उसके बाद यमराज आता है और यमराज ने अपना पासा फेंक्या। वो नागपास जो फेंक्या आत्मा निकालने के लिए, सत्यवान ठीक ठाक पेड़ पे लकड़ी काट रहा था, अचानक से सर में भड़क हो गई, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। एकदम नीचे उतर के आया और सावित्री का हाथ पकड़ के कहता कि सावित्री, मेरा सर चकरावे, सर गोडे पे धर ले, मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। सज्जनों, तड़पता है, छटपटाता है और अंततः सत्यवान फटका खाकर बेहोश होकर जमीन पे गिर जाता है। सावित्री ने यमराज को देख लिया। क्यों देख लिया? क्योंकि सच्ची लगन से ग्यारस माता के, निर्जला ग्यारस माता के व्रत करे, उस ग्यारस माता के महात्म के कारण सावित्री ने यमराज को सूक्ष्म रूप से देख लिया। और जैसे ही यमराज सत्यवान की आत्मा को निकाल के चला, सावित्री ने भाग के हाथ पकड़ लिया यमराज के। और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, एक एक बोल सुनना, किस प्रकार वो हिंदुस्तान की वीरांगना यमराज से लड़के अपने पति के प्राण वापस लेती है। सुनिए बुजुर्गों, क्या लिखा, आइए। सत्यवान बेहोश होके मूर्छा करके गिर गया। सावित्री ने भाग के अपने पति का सर अपने गोडे पे रख लिया। यमराज पास में जाता है और जैसे ही यमराज सत्यवान के प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। बेटी। जी। आज तक यमराज का हाथ किसी ने नहीं पकड़ा, लेकिन तूने मुझे देख भी लिया और मेरा हाथ भी पकड़ लिया, तो इसका मतलब तू कोई धर्मात्मा है। जहां तक मैं देख रहा हूं, निर्जला ग्यारस, जो एकादशी माता, जो मृत्यु की, जो मुक्ति की देवी है, तूने उसके व्रत करे हैं 1 साल तक ब्रह्मचर्य व्रत में रहते हुए, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन भी करे और मेरा हाथ भी पकड़ लिया। ये मरने वाला, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। बेटी, तेरा नाम क्या है? मेरा नाम सावित्री है। सावित्री, बेटी, ये मर चुका है, इसके गिनती के सांस, अंजल, पाणी सब तो खत्म हो लिया। मैं यमराज हूं, मेरा कर्म है मृत शरीर से आत्मा निकाल के उसके गुण अवगुण को ध्यान में रखते हुए दूसरे शरीर में उसकी आत्मा को प्रविष्ट कराना मेरा कर्म है। चूंकि पहले मैंने यमदूत भेजे, तेरे सत के कारण वो भी नहीं टिक पाए, लेकिन अब मैं खुद आया हूं। जब तक तू इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि से मुझे भी डर लगता है। बेटी सावित्री। जी महाराज। इस मृत शरीर से अलग हट। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, सूर्यास्त होने वाला है, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी अंत्येष्टि का इंतजाम कर ले। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। सारी दुनिया हाथ जोड़ती है जिसका कोई मरता है। बूढ़ा मरने लगा तो सारा कुणबा कहता है, "ये भगवान मत लेके जा, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" ये सांसारिक बातें हैं, जो गया वो गया। महाराज, आप एक बार मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी? बेटी, उम्र सालों में, दिनों में, घंटों में नहीं होती। जीव की उम्र सांसों में होती है। जिसकी जितनी सांस उतनी लेगा, एक ज्यादा नहीं ले सकता और एक कम नहीं ले सकता। अब इसकी आयु पूरी हो चुकी, उम्र पूरी हो चुकी। महाराज। अलग हट। नहीं। अलग हट। नहीं महाराज। ए री तेरा फर उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा सावित्री, उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। Hello, hello. Karam Singh ji फौजदार साहब, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। बेटी सावित्री, बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। दुनिया में कोई अजर अमर नहीं है, सबकी जिंदगी कटती है। तो महाराज, अगर आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज, तो आप मेरे प्राण भी निकाल लीजिए महाराज। ना, तेरी तो उम्र बाकी है अभी। मैं क्या करूंगी बिना पति के जी के? लेकिन इसको तो मैं लेके जाऊंगा। मैं नहीं लेके जाने दूंगी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। और जब तक तू इसके पास है, मैं इसके प्राण निकाल नहीं सकता। तूने तो अच्छा फंसा दिया। बेटी, एक काम कर, पति को छोड़, इसके बदले में तू जो कहेगी मैं दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे, पति का तो रोला है सारे। पति को छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा। मेरी बात जरा ध्यान से सुन। अच्छा। हाँ। ए सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचन, पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मों का लेखा। भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। और 100 रुपए से मान सम्मान करे रामवीर जी तुसारी, और 100 रुपए गुरुजी पीटीआई साहब सुरेश जी ने दिए। एक बार इनके लिए भी तालियां बजा दो। चलिए भैया, जोरदार ताली। चलो, खड़ी तो होगी है, अब खड़ी होगी तो इससे दूर भी जरूर होगी। जैसे ही दूर होगी, मैं प्राण निकाल लूंगा इसके। अच्छा। लेकिन बेटी, तूने तीन वचन भरवाए, किस लिए भरवाए, क्या चाहती है? महाराज, जो मैं मांगूंगी, क्या आप देंगे वही? इसको सत्यवान को छोड़ के जो तू कहेगी मैं दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपसे अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। वाह, वाह। तो ठीक है, तीन वचन की जगह तीन वरदान दिए। अच्छा। लेकिन तू भी एक वचन दे। कैसा वर? अपने पति को नहीं मांगेगी तीनों वरदानों में। पति मांग लिया, तीनों वरदान कैंसिल। फिर तू झूठी हो जाएगी, तेरा तेज भी खत्म हो जाएगा, फिर तेरे से मुझे कोई भय भी नहीं है। एक वचन दे, पति को नहीं मांगेगी और जो तू कहेगी मैं दूंगा। तो ठीक है महाराज, मैं आपको वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो मांगना है। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। फिर राज मिले, राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा एक वरदान। हाँ महाराज। तू चाहती है? जी। तेरे ससुर का राज जो चौंडा राय मंत्री ने छीन लिया, वो वापस दिला दूं? हाँ महाराज। तेरे ससुर की आंखें ठीक कर दूं? हाँ। जा, तेरी सासू की भी ठीक कर दी। और बोल। ठीक है महाराज। पहला वरदान दिया, तथास्तु। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। है जीत उसी की होती है, है जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस मानस के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस के कर ले जो कही बात ने नट जा। दो वरदान बचे साहब, तैयार है? जी महाराज। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो पुत्र। हाँ महाराज। जा बेटी, दिए तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। एक रह गया। हाँ। जा, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। धन्यवाद, तूने अपने पति को नहीं मांगा। ये पुत्र पत्र तो कितने ले ले। अच्छा। जा, पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनका छीना हुआ राज और उनकी आंखें दी, तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु न्यू कोन्या के कह दी तो होगी ना। हाँ। पूरी होगी। पूरी होगी महाराज। दूसरे वरदान में जी। तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों हाथ पकड़ दिए? देख कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। हाँ महाराज। क्या कहा? एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? जाडे में पसीना काढ दे भाई। अब ना लूं पैसा, रुक जाओ। यमराज की जान बनाई। बेटा, लिए जाके तू ले। बताइए महाराज। ये अचानक गर्मी कहाँ से आ गई? बेटी, मैंने पहले कहा था। क्या कहा था? इस पिता को। पिता नहीं, पति हैं ये तो मेरे। कभी पुत्र, कभी पिता, कभी अनुप्रास अलंकार में फंसा दिया। महाराज। पिता, पति, पुत्र। मैंने पहले कहा था कि इस पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो दे तो दिया पुत्र। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आप मेरे पति को लेके चले जाएंगे महाराज, तो मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? आपके तथास्तु से तो नहीं होगी महाराज। ये तो मैंने सोचा ही नहीं। बिना पति तो पुत्र ही नहीं होगा। अक हो जा है ना, ना। आजकल मेडिकल साइंस IVF भी करवा ले है। लेकिन सुन बेटी। जी महाराज। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है। जी। ए वीरांगना सती, तूने तो यमराज को छळ लिया। जा, तू तो बड़ी स्याणी लिकड़ी, ला तेरे सिर पे हाथ धर दूं। महाराज। हाँ। सर में हाथ बाद में धरना, पहले आप मेरे तीन वरदान जो दिए उनको पूरे कीजिए। ये जो तीसरा वरदान है। जी। कभी सर्दी होती है, कभी गर्मी होती है, मैं थोड़ा बिछड़ गया। अच्छा। ये वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं महाराज, नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए, वरदान, और अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं चले जाइए। You can go. चल। तेरी बाण के, यमराज की बेइज्जती। आप जा सकते हैं यहाँ से। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है भय। मैं बहुत डरावना हूँ। मान गया तो मेरे तै भी बड़ी डरावनी है। बेटी, तू समझ ये प्रकृति के नियम। नहीं समझूंगी महाराज, आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए, वरना आप जा सकते हैं, आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। तेरे हाथ जोड़ रहा है यमराज। नहीं महाराज। आच्छी जान में घल्याए तो भाई, ये नहीं हो सकता। ये होगा महाराज। नहीं हो सकता। कैसे नहीं होगा महाराज? आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगण भी कोन्या। अरे, मेरे तै ऊपरले भी तो बैठे, ब्रह्मा, विष्णु, महेश, प्रकृति के नियम नहीं टूटेंगे। कोई बात नहीं, आप उनके पास चिट्ठी पहुंचा दो। नहीं माने? नहीं मानूंगी। मान जा। ना। नंबर तेरा भी आओगा, तुझे बताऊंगा मैं। ले जाइए, गैल दोनों चलेंगे। ए सावित्री। हाँ? कुछ नहीं। हे सावित्री, तन्नै वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा तेरे पति की काया। हे रे सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक परीक्षा देणी पड़ेगी। कैसी परीक्षा? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति सत्यवान को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी लेगा। पर बेटी, घणे हो 50 साल, मौज मारेगी। इस बरगे तो पता नहीं 50 और मिल जाएंगे। क्यों खराब करे 50 साल? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या? आधी जिंदगी देनी पड़ेगी। अगर महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी। देखा, ये थी भरत सिंह जी तिलसी से, बहुत बहुत धन्यवाद। देखा, ये है आजकल की, ना दे ताऊ को 2 साल भी। अक दे दोगी तुम भी? ताई न्यू कह, ना मैं कोन दूं। आधी जिंदगी का दान देगी तब इसका पति जिंदा होगा। लेकिन सावित्री ने कह दिया, "जी, मेरी चाहे सारी जिंदगी ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो।" इस बात से बड़ा खुश हुए यमराज। "ले बेटी, दे आधी जिंदगी।" लीजिए महाराज। ये तेरे पति को दी, ले बेटा, खड़ा हो जा। ताळी बजा दो बस, जोरदार ताळी। मान सिंह ने मन समझाया है। हाय, मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथी धर्म दी रथ पे, सारा खतरा मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। हाँ, बळती चाले लू पिया, कती जळ के काळी होली सूं। पहला भी तू इसी थी, मन्नै कदे ना देखी धोळी तू। पहला भी तू इसी थी, मन्नै कदे ना देखी धोळी तू। हाँ, कितनी कह ली पिया मन्नै, ना मुड़ती थारी नाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फेर सीळी हवा रखाइए तू। दे दे के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। दे दे के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। जै इबके चें चें करी तन्नै, दूं धरती के मां गाड़। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्नै गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडवा सी मन्नै देख के पीस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूं बिना बात की राड़। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तीर मारे, लाले पड़ जा जान के। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तू तीर मारे, लाले पड़ जा जान के। ताण के निशाना है री री री, ताण के निशाना तू बिना खोट मारगी रे। आशिकां के दिल पर बैरण चोट मारगी रे। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। कह अमित चौधरी बीर हो सै जड़ सारे नास की। जड़ सारे नास की। शम्मा तिवारी कह छोड़ दिए आशिकी। छोड़ दिए आशिकी। छोड़ दिए ना भाभी। अरे देवर। हाँ भाभी। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे होती है? तेरी छुट्टी तो 4 बजे होती है, अभी तो 3 बजे हैं। मेरी छुट्टी 3 बजे होती है। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। हाथों से? हाँ। हाथों से? इन हाथों से। रे माणस खाणी, इन हाथां तै मैं तो जहर भी नहीं पीऊं तेरा। अरे पागल, तू कैसी बातें कर रहा है? मैं तुझे जहर क्यों खवाऊंगी? भाभी। और जहर कौन पीता है राजी राजी? वही तो कह रहा हूँ मैं। जबरदस्ती। तेरे हाथ तै तो जहर भी नहीं पीऊं मैं। अच्छा। न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे गैल कोई नहीं था। कौन, कुछ होगा कोई एक आधा, देख, सोच के देख। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदा था। बांदा? हाँ। देवर, मुझे तो तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। भाभी, नीयत में मेरी में खोट कोना। हाँ? मेरे को सच्चाई बताओ कि आज महल में क्या कौन था? सच्चाई बताऊं? कोई नहीं था मेरे साथ में। हाँ। कोई था नहीं, कोई थी। मात्रा सही लगा तू। मैं दासी की आवाज तो पिछाणू सूं। अरे मेरी दासी की। किसी आदमी की आवाज आ रही थी। अरे मेरी दासी की ऐसी आवाज हो रही, खांसी जुकाम हो रहा उसे। भाभी, के तो सच सच बता दे। नहीं तो? ना मैं अपने आप मालूम काढ लूं। के मालूम कर लेगा तू? सुन ले मेरी बात, सुन। नजर देखो इसकी। हाँ। सुन ले भाभी। क्या? अरे किस ते तू बतलावे से? किसी से नहीं, किसी से नहीं। अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। बता दे। कोई नहीं था। बता दे। कोई नहीं था। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। क्यों झूठा शोर मचावे से? अरे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से? कोई नहीं था पागल। हाँ। कोई नहीं था। हाँ। हाँ। भाभी। जी। न्यू नाच नाच के बात मत घुमावे। अरे मैं नाच नाच के बात घुमा नहीं रही, मुझे तो तेरी बातों पे हंसी आ रही है। ओ हो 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 हो। तू अपनी भाभी से कैसी बातें कर रहा है? सुन ले। क्या? गैर मर्द की, हाँ। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे, क्या? मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। वो दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ए रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फेल से, अच्छा। तू करती झूठे फेल से। और कड़वे द्योर लखावे से। किस ते? क्या? किस ते? क्या? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? देवर, ओ देवर। अच्छा। ओ देवर, ओ देवर। रे भाभी, ओ भाभी। अच्छा। ओ भाभी। भाभी, रे भाभी। हाँ। देख, अब तेरी बातों से अब तक तो मुझे हंसी आ रही थी। और अब? तेरी बातों को मजाक में ले रही थी। इब? लेकिन इब तो तू आगे ज्यादा ही बढ़ रहा है कुछ। भाभी, जो सच्चाई है वही बता रहा हूँ मैं। देख, क्या सच्चाई है, तन्ने क्या देख लिया? बहुत कुछ देख लिया। क्या देखा? आज। क्या देखा? आपके महल में। हाँ। नुकसान हो गया बहुत बड़ा। के नुकसान हो गया? म्हारी खानदान की इज्जत माटी में मिल गई। ओहो, कहाँ मिल गई, दिखाइए। देख, उड़ै सी पड़ी पाओगी। किते? भाभी। हाँ। मजाक छोड़। मजाक तू छोड़। ये तो अभी बता दे। तुझे पता भी है, मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। और? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? होश में हो जा, होश में। फालतू बहुत बोल रहा है तू। देख। म्हारे खानदान की। अच्छा। जो इज्जत थी। हाँ? म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इत रावे ना मानूं तेरी दाब। इत रावे ना मानूं तेरी बात। दरबारां में, चल, दरबारां में खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे काग हंस की गैल में, अच्छा। अरे काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? अरे किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, तू नू बता देवर। भाभी। तूने सच में कुछ देखा है? मन्ने? हाँ। बिल्कुल। मतलब देखा भी है या तू नू ही धूल में लठ मार रहा है? यो ताऊ दिखे देख, बड़े बड़े दांतां आलो। हाँ। यो बैठो ना उकड़ू। न्यू देखी मन्ने भी बैठ के। अच्छा, नू बैठ के देख रहा था? हाँ। तन्ने शर्म नहीं आई? तू अपनी भाभी माँ ने ऐसे देख रहा था? मन्ने जब जोर तै आवाज मारी, जब ही तो हलचल हुई कमरे में। अच्छा। हाँ। उससे पहले शांति थी? शांति थी। अच्छा। भाभी, मजाक मत कर मेरे साथ, तू बात मत पलटावे। अरे, हाँ। तेरी नीयत में खोट हो, समझ गई तू बहकी बहकी बातें क्यों कर रहा है। आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं। मेरी? तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। अच्छा। तेरी भी फट रही सॉक्स वॉक्स भी। बता दे। भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे। पी के आया है ना तू? न, मैं पी के आया? जब भी ऐसी बातें कर रहा है मेरे से तू, है ना? भाभी, गलत बात है। तूने देख लिया यानी कि सब कुछ? सब कुछ। सब कुछ तुझे पता चल गई? सब कुछ पता चल गई। तो देख, कोई बात नहीं। हाँ। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। देवर। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? हाँ। अरे पागल, तेरे भी मौज कर दूंगी, मौज। मेरे तेरे बीच में रहनी चाहिए। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने नहीं पता चलनी चाहिए? ना। तो तीसरे ने तो पता है। किसको? जो कार्रवाई करके गया है। अरे, उसको तो मैं समझा दूंगी। हैं। बस तू मेरी बात मान जा। शर्म कर ले। के शर्म करूं? शर्म कर ले। अरे कोई बात ना, चलन दे बेटा, मौज ले। मैं तू भी। तेरी बात ना तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। भाभी, तेरी बात नहीं मानूं मैं। अरे देसी घी का हलवा खवाऊंगी हलवा तन्ने। तू ही खा ले, पर ये बात गलत है। तेरी मालिश करूंगी मैं, तेरी बॉडी बना दूंगी, बॉडी। मेरी बात मान जा बस तू। मानूं, नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, हाँ। अभी तो तन्ने मैं प्यार से कह रही हूँ, तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। औरत के तो देखे जा, पर तेरे कई रूप हैं। अगर मेरी बात नहीं मानेगा देवर जी, हैं। तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। मैं गलत बात का साथी नहीं हूँ भाभी, मैं तेरी बात नहीं मानूंगा। मतलब मेरी बात नहीं मानेगा? नहीं मानूंगा। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानूंगा। मानेगा, नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। मेरे थप्पड़ मारा? मारा थप्पड़। अरे मन्ने छोटे से ने छोड़ के तो मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बापू मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने उस दिन ना होया, लेकिन आज होया, तन्ने मेरा थप्पड़ मारा भाभी। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो तेरे साथ इतना बुरा हो जाएगा कि तू सोच भी नहीं सकता। रे गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। ओ दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। और अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। फिर कुछ भी नहीं सुहावे सै। अरे किस तै तू बतलावे सै भाभी, ना शर्मावे सै। अरे किस तै तू बतलावे सै भाभी, ना शर्मावे सै। अरे किस तै तू बतलावे सै। अरे भाभी ना शर्मा शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। अब भाई तै जाके बताऊंगा। अच्छा। सारी तेरी पोल पट्टी खोलूंगा। अर आ जा तू। तो देवर, अरे तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 पढ़ के घर आके भाई। अपना बचा हुआ काम भी किया जाता है। तू दरबार में क्या लेने आया? भाई, आज तो नाश हो गया। क्या हो गया? आज तो जुल्म हो गया। क्या हो गया? हुआ क्या, ये तो बता। भाई, पिंगला भाभी ने आज मेरे थप्पड़ मारा, आज मेरे लात मारी भाई। तूने कोई शरारत करी होगी। ना भाई। पहली बात तो पिंगला तेरे मार नहीं सकती, क्योंकि उसे पता है तू मेरे कालजे की कोर है, तू मेरे दिल का टुकड़ा है, वो तेरे मार नहीं सकती। बेटा, तेरा बड़ा भाई हूं, तू मेरा छोटा भाई है। हमारे पिताजी की मृत्यु हुई तो मेरी माँ पानमदी ने तेरा हाथ मेरे हाथ में देके ये कहा था कि भाई, आज के बाद भरतरी, विक्रम का तू ही बाप है, तू ही भाई है। विक्रम की आंखों में आंसू नहीं आने चाहिए। ओ विक्रम, भाई। मैं तेरे कितने लाड करता हूँ। लाड। मेरे से ज्यादा पिंगला तेरे लाड करती है और तू रोवे है, ये गलत बात है। प्यार और लाड। हाँ। भाई, मेरे लाड करण आले तो मर गए। मर गए? हाँ। मैं जिंदा हूँ। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। ना मेरे भाई, मैं जिंदा हूँ। मेरा यकीन नहीं हो रहा कि पिंगला ने तेरे मारा। कैसे यकीन आऊगा? मेरी सौगंध खा। भाई, तेरे सर की सौगंध खा के कहता हूँ, पिंगला भाभी ने मेरे थप्पड़ मारा। अच्छा, तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा उसकी। देख, अगर तेरे उसने थप्पड़ मारा तो आज देख मैं उसका क्या हल करता हूँ। पिंगला रानी हाजिर हो। बच्चे भगवान का रूप होते हैं और बड़े खुशनसीब वो लोग होते हैं जिनके घर में बच्चे होते हैं। और मेरा तो ये बच्चा के मेरा भाई भी है। और पिंगला रानी, तन्ने मेरे भाई का मारा, ये तूने अच्छा नहीं किया। न्यू बता, तेरी हिम्मत कैसे होगी? के नाड़ हलावे, देख ले। क्यों रोवे है या भाई? ये डर है मेरा, डर। ओहो। हाँ। तगड़ो ही डर बाड़ राखो म्हारा। हाँ। रानी पिंगला, ठीक है, तेरे रोने से मुझे लगता है कि तुझे अपनी गलती का एहसास है। वाह महाराज वाह, आपको मेरी ये रोने की आवाज सुनाई दे रही है और आपको मेरा ये वेशभूषा दिखाई नहीं दे रहा। देखो। अरे, हे पिंगला, ये तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। ये माथा फूटा पड़ा है। हाँ। चूड़ी कहाँ है? कंगन ही कंगन है। अरे, फोड़ दी चूड़ी महाराज। सूट भी पाटा पड़ा है। हाँ महाराज, मोती भी निकाल दी सूट की। मम्मी। पहले ये बता, मम्मी मुम्मी ने पाछे याद करिए। हाँ। ये कपड़े फटे हुए हैं, माथा फूटा पड़ा है, हाथों में खरोंचें आई हुई है। हाँ। क्या कारण है ये? कारण है? अच्छा, पहले न्यू बता। क्या? मेरा भाई विक्रम तेरे महल में गया था? आया था महाराज। इसने रोटी मांगी होगी, तूने इसका थप्पड़ दिया। रोटी? अरे महाराज, ये तो बालूशाही खा रहा, बालूशाही। क्या मतलब? महाराज, तन्ने नहीं पता। और इसने पहले नू बता, इसने तेरे तै कही के? इसने बताया कि मेरी भाभी ने मेरे थप्पड़ मारा, लात मारी और मुझे जलील करके महल से भगा दिया। अच्छा। हाँ। थप्पड़ मारा महाराज? हाँ। आपको लगता है कि मैं थप्पड़ मार सकती हूँ? क्यों, थप्पड़ मारने का जेसीबी लानी पड़े है? अच्छा। मार दो। तो ठीक है महाराज, हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। इसकी गलती बता। गलती? गलती, रुक, रुक, रुक। रुक। गलती तो मैं बताऊंगा, कनेशिया। किसकी? भाभी की। के? अरे भाई, बहुत जोर की गलती। बता। सुन। शेरां के खाड़े में आज मन्नै करता चार खिलाड़ी देख्या और रजपूतां की, म्हारी रजपूतां की औरत गैल एक पाजी एक नीच करता यारी देख्या। मतलब इसके साथ? इसके साथ। पिंगला, ये क्या कह रहा है? ये क्या कह रहा है महाराज? ये मेरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहा है महाराज। समझ गया, समझ गया। तेरे साथ इसने कोई परपुरुष को देखा है। मेरे साथ? और तू पकड़ी गई। अच्छा। तो तू इस अबोध बच्चे को धमका के, पीट के भगा दिया। वाह महाराज वाह, अपने भाई की बात पे देख कैसे विश्वास कर लिया महाराज। मैं नू कह रही हूँ, यो गलत है महाराज, मेरे साथ और कोई नहीं था। मैं बताती हूँ महाराज, मेरे साथ कौन था। कौन था? अपनी छाती पे हाथ धर ले महाराज, कान के पर्दे खोल ले, तो सुन महाराज, मेरे साथ कौन था वो गैर मर्द। बता। कोई और नहीं महाराज, आपका भाई ये विक्रम था महाराज। अरे। ये? निकली ना तेरी भी। अरे बेईमान, शर्म नहीं आई? बेईमान तू, अरे शर्म तुझे करनी चाहिए। मैंने इससे कही, मैं तेरी माँ हूँ, हाँ। मैं तेरी भाभी हूँ। बोला, नहीं, तू तो मेरी लुगाई है। इसने बोला? इसने बोला। भाई, अरे। मैं बोल सकता हूँ? नहीं, इसमें शर्म नहीं आती। महाराज। लेकिन ये रोती है। तू बीड़ी में सुट्टा मत ना मारे, फूक रही हूँ मैं इधर। कालजा फूक रहा मेरा। मैं समझ गया। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी हर घर में लड़े, पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, अपने भाई की बात आई तो देवर भाभी, हैं? अरे तुम मजाक कर रहे हो मेरे साथ में। अरे मजाक तो मेरी गैल कर दिया इसने, और तू भी कर रहा मेरी गैल अब। के कर दिया? इब ना, मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज मैं यहीं पीपली में मरूंगी, पीपली में। पीपली? और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा, बुड्ढा। पीपली कहाँ जी? ये पीली, पीली क्या है? येलो। येलो। आज यहीं शहीद होंगी, यहीं। दोनों बीड़ी भी बोच ली, कदे बीड़ी खोज ले। देख रानी, मैं समझ गया। तेरा कहने का मतलब है तेरे साथ मेरे भाई ने बदतमीजी करी है। हाँ महाराज। चलो कोई ना, मजाक की बात होगी, तुम घर जाओ, मैं शाम को आके बात करूंगा। नहीं। महाराज नहीं, ऐसे कैसे महाराज तू चला जाएगा? मेरा फैसला कर, ना तो आज तेरा दिल की धड़कन बढ़ा दूंगी मैं यहीं। मेरा फैसला कर महाराज, नहीं तो चल मरेंगे आपां दोनों, चल। मेरी पिंगला प्यारी। प्यारी, प्यारी। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा विक्रम से बदमाश। भाई, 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 भाई। हो तेरा विक्रम से बदमाश, हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, ये मन्ने सतावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ये हार सिंगार उतार के फेंकने। अरे मैंने ना फेंके, इसने किस झपट्टे में तोड़ दिए मेरे सारे सिंगार, मेरे गहने। और जिस घर में औरत रोती है, उस घर की लक्ष्मी भी उड़ जाती है। अरे। रोवा राट मत मचाओ मेरे घर में। भाई, अच्छा। लक्ष्मी तो बहुत घणा दिन पहले उड़ ली। हाँ, इसने उड़ा दी महाराज, इसने उड़ा दी तेरी लक्ष्मी। रानी पिंगला, ये मेरा भाई है। हाँ। ये मेरा माँ जाया भाई है। मैं भी तेरी लुगाई हूँ, तेरी पत्नी हूँ महाराज, तू मेरी क्यों नहीं सुनता तू? देखो, ये इतनी बदतमीजी जितनी तू कह रही है, कर नहीं सकता। अच्छा? हाँ। फिर तेरे हिसाब से बदतमीजी कितनी कर सकता है? अरे, मजाक कर ली होगी भाभी भूभी कह के बस, और के। भाभी भूभी में इसका पेट भर रहा महाराज। इतनी भी ना करी। अरे, ये चपटा नुई नहीं हो रहा महाराज। ओहो हो, भाई, भाभी के खाज हो रही है। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गेल करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। रे देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। देवर भाभी लड़ा करे म्हारी, अरे उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई मेरे बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। देख पिंगला, तू इसकी भाभी माँ समान लगती है, माँ ही है तू। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। पीटीआई साहब, एक ही म्यान, एक ही तलवार, दूसरी कित आगी? अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी पाड़ दी महाराज। इसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। मेरा विक्रम ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, यो मने सतावे सै हो, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। कोई गलती होगी तो बता दे। ना भाई। कभी कोई गलती बड़ी होगी हो? कोई गलती को ना भाई। पक्की बात है? बताऊं तने एक भीतर की बात बताऊं? बताओ। तेरी भाभी का गरम सुभाव है, जब इसने गुस्सा आवे तो मन्ने भी डर लागे है। हैं? अब या थोड़ी गरम हो रही है। एक काम कर, जाके पैरों के हाथ लगा के न्यू कह दे, "भाभी माफ कर दे, गरम हो रही है, ठंडी हो जाएगी, पाछे मैं देख लूंगा।" ओ भाई, अपनी बीरबानी ना अपना आप ठंडी कर, मेरे बस की कोना। अरे, इसका दिमाग गरम है। वही तो कह रहा हूँ। मैं कह रहा हूँ तुझे। ना। मेरा आदेश है। अरे, पुलसी पड़ी सब मेरा खा जाएगी। मैं आ जाऊंगा। ना, ना। तू गलती मान ले, पाछा मैं देख लूंगा। गलती मैंने करी कोना, जब क्यों मांग लूं? ओ मेरा बाप। ओ भाई, न्यू मत कर। एक बार गलती मान ले, जब मैं कह रहा हूँ। गलती ना, बात कर सकता हूँ। न्यू कह दे, "भाभी गलती होगी, और देखे तू मन्ने माफ कर दे, तू मेरी माँ बराबर सै, और फेर किमी बोली लाठी लाइए भाई, फेर मैं देख लूंगा।" चल ठीक, जाऊं। हाँ, जा। ओ हो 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 हो। भाभी। ए भाभी। ओ। Don't touch me, my तन बदन। के? दूर से बात कर, दूर से। Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। क्या सपोड़ा? रहपटा, रहपट। वाह, ये है तेरे संस्कार। संस्कार तो तन्ने बहुत जोर के दिखाए अभी थोड़ी देर पहले। वो तन्ने नहीं दिखाए थे संस्कार अपने? भाभी, तू एक बात बताओ रहा। क्या? मन्ने सच में तेरी गैल किमे कर दिया? और? हे राम, शर्म नहीं आती? अरे तू शर्म कर तू। तू सही कह थी कि तेरे कितने रूप, आज देख लिए, घणे रूप है तेरे। पर सुण, झूठ का कोई फायदा कोनी, वो देखे है एक दिन। अच्छा। अरे पाप करे और डरती कोन्या। अच्छा। तू पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे। रे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के डरा करे। अरे सत की, सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। हे रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई, ओ भाई, भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई, मैं ना बोलूं झूठ। भाई बोले झूठ, यो तन्ने भरोवे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए महाराज, मुझे फैसला चाहिए, मेरा इंसाफ करो, मुझे फैसला करो मेरा। और इंसाफ ना करूं तो? मैं मरूंगी। खड़े हो जाओ जी। मरेंगे आज हम, हमारी मूर्ति यहाँ बना देना सरसों के बीच में। देखे, बात सुन, साची बात कहूंगा, बढ़िया लागे तो ताली बजा के बताना। जो औरत, जो लुगाई घर में रोज न्यू करे, छोटी छोटी लड़ाई पे मरूंगी, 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 वा नहीं मरा करती कदे। मैं मर के दिखाऊं? मैं मरूं? तू तो अच्छे खानदान की, मर जाएगी। तो मेरा फैसला कीजिए। ईब करया। देखो जी, फैसला अच्छा लगे तो ही ताली बजाना। विक्रम। भाई। तेरा मैं क्या लगता हूँ? आप मेरे भाई हो। भाई का मतलब क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। यानी कि तेरा? भगवान। भगवान। पिंगला, मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान। जी। यानी कि तेरा भी मैं भगवान। दोनों का भगवान हूँ जी। विक्रम। भाई। मेरे सिर पे हाथ धर के कसम खा के सबको बता कि तू गंगा जल के समान पवित्र है, तन्ने कोई गलती नहीं करी। इब ले भाई, तेरे सिर की सौगंध खा के कहता हूँ कि मैं सच्चा अर या झूठी। ताली बजानी पड़ेगी सच्चा तो। हो गया फैसला, ओ भगवान जी। आहा। ले, तू खा मेरी कसम। ये बता के। अरे बोल कि तू सच्ची, यो झूठा। ना खा सके महाराज। हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई। मैं सच्ची, ये झूठा। ओ तू तो मरा ही मरा को भाई। हो, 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 हो। ना भाई। हाँ। फैसला नहीं हुआ। ना होया। ये फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई और ना तू मेरी लुगाई। मैं तो राजा बन के फैसला करूंगा। ना बन ले, भगवान बन ले। बन लिया। विक्रम। हाँ जी। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। मैं खुद प्रमाण हूँ भाई, मैं तो कोई गवाह? नहीं, कोई गवाह नहीं, मैं सच्चा हूँ। सबूत? कुछ सबूत नहीं। कुछ नहीं? ना। हो जा पीछे। पिंगला। जी महाराज। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह है? है महाराज। क्या है? आप एक बार बोलिए तो सही महाराज, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह? है महाराज। कौन है? मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी? आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी जब ये मेरे साथ में गंदे गंदे कर्म कर रहा था। बांदी हाजिर हो। प्रणाम महाराज। रजाई के चैन लगवा रही है? हाँ, घणी ठंड हो रही है। बताइए, आपने क्या देखा? महाराज। हाँ। जो मैंने देखा वो देखने लायक तो था नहीं, लेकिन फिर भी देखना पड़ा। बताइए। क्योंकि उस समय पे मैं महारानी के पास थी, हम दोनों शतरंज खेल रहे थे और आपका ये भाई विक्रम आया था और महारानी के हाथ को पकड़ के कमरे के उस पार, इस पार, इस कमरे के इस पार, इस पार। और बाल बखेर दिए, सारा सूट फाड़ असवारी माता की कसम, चल। तेरा नाश है जो झूठ बोल रहा तो बोल। महाराज। हाँ। रैयत के लिए जो महाराज और महारानी होते हैं, वो माँ और बाप के समान होते हैं। वाह, शाबाश। माँ बाप भगवान का रूप होते हैं। मैं महारानी की कसम खा के कहती हूँ, और एक बार नहीं, तीन बार खा रही हूँ। अरे महाराज की खा ले, महाराज की। ठीक है, जा सकती हो, जा सकती हो। मेरी क्यों खाती है? चली जा। रानी बिंगला। हाँ महाराज। देख, तू सच्ची है, मेरा भाई झूठा है, लेकिन अगर मैं तेरी दासी बांदी के, अगर मैं इनकी बात सुन के फैसला करूंगा, कल कोई समाज न्यू कहेगा, राजा तू भी कैसा मर्द, लुगाइयां की बातों में आके और भाई को सजा दे दी। अच्छा। कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज। कौन है? मर्द है महाराज इस सभा में जो बोल सकता है कि इस विक्रम में खोट है। चौकीदार महाराज, लाला नगर सेठ। उज्जैन का राजा लाला था, बनिया था, लाला नगर सेठ हाजिर हो। जी महाराज। आओ, आओ, उज्जैन के रोटी पाड़, आओ। आज तो तुझे पाड़ा जाएगा, दिक्कत। भाई किरोड़ीमल। जी महाराज। तेरा लड़का जी। मरोड़ी मेरे भाई के साथ स्कूल में इकट्ठा विद्यालय में पढ़ता है। बिल्कुल। उन दोनों की दोस्ती है। जी। संभवतः तू तो झूठ नहीं बोलेगा। जी। ये तेरे बेटे जैसा ही है। मेरी रानी पिंगला ने कहा कि तू कोई ऐसा सबूत या ऐसी बात बताएगा जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज। हाँ। अगर सुन सकते हो तो सुनो। बताना तो काफी दिनों से चाहता था, ये मेरे लड़के को भी बिगाड़ता है, ये शराब पीता है, नशा करता है और कई बार तो स्कूल ते आते आते ये लड़कियों को भी छेड़ता है। और ये भी सच्चाई है महाराज कि जो आपकी रानी के साथ इसने गंदे गंदे कर्म करे हैं, इसका मैं सच्चा गवाह हूँ। ये झूठा है महाराज। शर्मा ले। काहे का शर्मा? बूढ़े लोग, शर्मा ले। कर्म करते हुए नहीं शर्माया तू। झूठ बोलते शर्म नहीं आती? महाराज, सब शर्माए, यो नहीं। देख लो कितना बोल रहा है। इसके तू दोषी है, अब तुझे सजा मिलेगी। जी। जाइए, जा सकते हो। हो गया विश्वास? फैसला करोगे, फैसला? अरे नीच। भाई। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या यो दिन दिखाने के लिए मेरी माँ ने तेरा हाथ मेरे हाथ में दिया था? मित्र की नारी, गुरु की नारी और भाई की नारी, ये माँ से बड़ा दर्जा है इनका। भाई, मैं इन सब चीजों को जानता हूँ। तेरा भी आँखां पे भरम की पट्टी बंध रही है। अच्छा। मैं दोषी। खोल दे। ना भाई, खोल लेगी, मेरे बस की कोन्या। तैयार हो जा, सजा दूंगा। सजा? हाँ। भाई इधर आ। अरे सबूत और गवाह तो खरीदे भी जा सकते हैं। तू खरीद लेता। सच्चा था, मैं क्यों खरीदता? अरे ओ नीच, सारे पर्दा उठ लिया, तू दोषी है। भाई सुन, मेरे गैल तो बहुत बुरी बन गई। अरे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। या भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, अरे बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया। यो विक्रम था भोला भाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। और इब देख, के? सजा मौत की, ये भी थोड़ी है कमीण, ये भी थोड़ी है। दे भाई वो भाई। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। तेरे दिलिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। सजाए मौत का हुक्म दिया जाता है। दिया। पर सुन। जिन आंखों से तूने मेरी पिंगला रानी पे गंदी नजर गेरी, उन आंखों को जल्लाद निकाल के लाए। मेरी पिंगला की जो तूने चूंदड़ी पाड़ी है, एक कटोरा खून जल्लाद इस विक्रम का निकाल के लाए, वो पटी हुई चूंदड़ी उस खून के में धोई जाएगी। अर नीच चल्या जा। अरे कदे अमृत समझा करता और जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। जहर, गैर, जहर, अमृत तो अब वा लाग रही होगी तन्ने। सै भाई अमृत। तो एक काम कर, चलूं ओक करके पी जाऊं ना अमृत ने। सुन, जा रहा हूं, लेकिन मेरी एक बात का ध्यान रखना। के? कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। अरे आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। जाइए। और सुने, हे रे जल्लादों को मत सौंपे, मुझे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां तै मार मन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। कैलाश चंद समझ्या करता, गद्दी का हकदार मन्ने। दीन दुनी ते इसको खो दो, महलों से कर बाहर इसे। दीन दुनी से इसको खो दो, महलों से करो बाहर इसे। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। तिरिया के चक्कर में, रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले जाके कत्ल खाने में लेके चला गया जल्लाद विक्रम को। नीची गर्दन करके विक्रम बैठ गया। जल्लाद ने जैसी तलवार उठाई गर्दन काटने के लिए, भगवान का इशारा होता है लोगों, जैसी तलवार उठाई, जल्लाद का हाथ कांप गया और वो तलवार हाथ तै छूट के नीचे गिर गई। दूसरी बार तलवार उठाई और जैसे ही विक्रम की गर्दन काटने लगा, अचानक से आसमान में तेज बिजली कड़की। लोगों, दूसरी बार भी वह तलवार चल नहीं पाई। और जब तीसरी बार तलवार उठाई तो जल्लाद का हाथ पकड़ लिया गुरु गोरखनाथ ने आके कि भाई, इसको मार मत, इसको तू मुझे दे। समय आएगा, एक दिन तू इसको मेरे से लेने के लिए आएगा। यहां से 2 मील दूर मेरी जमात है, मेरे 1400 चेले हैं। विक्रम को गुरु गोरखनाथ ले जाते। अब जल्लाद को हुक्म दिया था, एक कटोरा खून और दो आंखें। जल्लाद ने एक जंगली हिरण को पकड़ा, हिरण को मार के एक कटोरा खून निकाला और हिरण की आंख निकाल के दरबारों में पेश कर दी। रानी पिंगला ने वे आंख हथेली पे रख के मन मन में कही, रे विक्रम, जो तू मेरी बात मान लेता तो तू भी मौज ले और मैं भी मौज ल्यूं, लेकिन नहीं मान्या, बड़ा सत्यवादी बना। वे आंखें जमीन में पटक के मारी, एड्डी तै रगड़ दी। एक कटोरा खून था, उन्हें के पता यो हिरण का है या विक्रम का। पाटी हुई चूंदड़ी धोई, समय बीत्या। समय हर घाव का मरहम है। कोई कितना ही बड़ा आदमी मर जाओ, कोई कितना ही कमाने वाला मर जाओ, एक समय आता है हम दिन में उसकी फोटो भी नहीं देख पाते। हर घाव का मरहम है। सज्जनों, कुछ दिन बीते, लेकिन राजा भरतरी को अपना भाई याद आया करता, तो राणी पिंगला शराब पी के नशे में भरतरी को नशा करा देती थी। दिन भर राजा भरतरी अपने राजकाज का काम करता, शाम को आया करता था, लेकिन दिन भर वो राणी पिंगला अपने यार कोतवाल को बुला के रंगरलियां करती, मजे करती। सज्जनों, एक रोज वो लेट आया, शराब के नशे में था कोतवाल। राणी पिंगला बोली के साहब, इतनी देरी क्यों लगा दी? न्यू बोल्या, घणी देर में आया सै, देखे बाट सवेरे की, तेरे बिना कोई बूझणिया ना दुनिया में मन्नै मेरे की। के राणी पिंगला, आज एक सिपाही ने मुझे देख लिया, बहुत सारे पैसे देके उसका मुंह बंद करके आया हूं, लेकिन एक दिन, जिस दिन भेद खुलेगा, मेरे बच्चे वीरान हो जाएंगे, तू मरवावेगी, तेरे चक्कर में मरूंगा। सज्जनों, समय बीत्या, उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण रहता था। भगवान भोलेनाथ ने उस ब्राह्मण को एक फल दिया जिसको अमर फल कहते, और बता दिया, आज से पहले ना आया ना आवे, एक ही अमर फल है। पंडित जी महाराज अमर फल को खाने लगे, मन में विचार आया, इसको खा के तू अमर हो जाएगा। नहीं, तू मत खा। अमर होने का अधिकार है हमारे राजा भरतरी को, जिसने न्याय प्रिय रहते हुए अपने भाई को भी नहीं बख्शा। ऐसा राजा चाहिए जो अमर हो। लिखवा दो। अमर फल राजा भरतरी को जाके दे दिया। राजा भरतरी अमर फल खाने लगे। मन में विचार आया, रै तू तो अमर हो जाएगा, अर कल को पिंगला मरेगी, फेर किसकी मातम आ जाएगा? उसके बिना के जिंदा रह लेगा? नहीं, तू मत खा। राजा भरतरी ने वो अमर फल राणी पिंगला को दे दिया। पिंगला ने खाने का विचार बनाया तो पिंगला के मन में ख्याल आया कि कल ही तो वो कोतवाल रो रहा था कि मैं मरूंगा, मरूंगा। राणी पिंगला ने वो फल कोतवाल को दे दिया। अब हुआ यूं, कोतवाल ने भी नहीं खाया। कोतवाल एक कोठे की वेश्या को प्यार करता था, जिसका नाम था कलाजान। कोठे पे गया, शराब पी, नाच गाना देखा, और जब वेश्या ने देखा कि इसको तो नशा हो गया, आज तो इनाम भी नहीं दिया, नाचती हुई आई, गले में हाथ डाल के बोली कि साहब, आज इनाम नहीं दोगे क्या? नशे की हालत में जेब में हाथ दिया, पैसे की जगह अमर फल दे दिया। ले, अमर हो जा। और बेहोश होके गिर गया। अब वो वेश्या अमर फल को खाने लगी। वेश्या के मन में विचार आया कि ऐ कलाजान वेश्या, तूने कितने घर बर्बाद कर दिए, दुनिया तुझे कोई इज्जत की नजर नहीं देखता। अगर तू अमर हो गई तो कभी इज्जत पाएगी नहीं, तुझे खाने का कोई अधिकार नहीं है। और मन में ऐसा ख्याल आया, भगवान कैसे करने हुए, मन में ख्याल आ जाता है कि अमर फल को खाने का कोई अधिकारी है तो केवल और केवल राजा भरतरी है। मेहरबानो, घूम फिर के वो अमर फल राजा भरतरी के पास आ गया। अब राजा भरतरी ने देख्या, तू कहाँ तै लाई भाई? बोले, साहब, मेरे ग्राहक ने दिया है। कौन है तेरा ग्राहक? कि जी आपका कोतवाल। कोतवाल के घिट्टे कै तलवार अड़ाई, कहां से लेके आया? बोला, जी माफ कर दो। बोला, माफ नहीं, बता। बोला, राजा साहब, आपकी पिंगला ने दिया है। सज्जनों, पूरी फिल्म आंखों के आगे घूम गई। रे भाई मरवाया, राणी पिंगला पे विश्वास करया, उसको अमर करवाणा चाहया और उस पिंगला ने धोखा दिया। राजा भरतरी ने वो अमर फल जेब में रखा, तलवार को म्यान में डाला, राज दरबारों से रंग महल में आ गया और राणी पिंगला के पास आके क्या बोलता है, सुनिए। आखिरी रागनी, एक एक बोल सुनना, क्या कहानी बनती है, क्या बताया। आइए। जी महाराज। तू मुझे कितना प्यार करती है? अपनी जान से भी ज्यादा। मतलब मेरे लिए क्या कर सकती है? अपनी जान भी दे सकती हूँ आपको महाराज। मेरे नजदीक आ। जी। मुझे आखिरी बार जी भर के देख लेने दे, तू भी मुझे देख ले। अरे महाराज, आप ऐसी बातें क्यों कर रहे हो महाराज? मैं दरबारों में बैठा था। जी। अपने सिंहासन पे। हाँ। यमराज आया और आके बोला कि भरतरी, आपकी उम्र पूरी होगी, अब आप मरोगे, मैं आपको लेने आया हूँ। अरे महाराज। मैंने यमराज के पैर पकड़े और ये कहा कि यमराज जी, मुझे एक घड़ी का समय दो, मैं अपनी रानी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं और फिर मुझे ले जाना। महाराज, आपको कुछ नहीं होगा महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। यही तो विचार करा मैंने कि तू मुझे कुछ नहीं होने देगी। जी। मैं कल तुझे एक अमर फल दे के गया, जिसको खाने से मृत्यु का भय हट जाता है। हाँ महाराज। देख, तेरी तो उम्र घणी बाकी है, मैं तो मरने वाला हूँ। ला, मुझे वो अमर फल दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज, लेकिन वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच में महाराज, अपनी कसम महाराज। अमर फल को खाने के बाद हाँ जी। चेहरे का रंग लाल हो जाता है, तेज बढ़ जाता है। अच्छा। तूने नहीं खाया, तेरी शक्ल बता रही। महाराज, अभी खाया, बस 2-3 मिनट पहले, अभी धीरे धीरे लाल होंगी महाराज। रानी, मैं मरने वाला हूँ, मैं मजाक का समय नहीं है। महाराज, मैं भी मजाक नहीं कर रही हूँ, मैंने खा लिया, अब तो मेरे पेट के अंदर है महाराज, वो तो गल भी गया होगा। तुझे पता है, दुनिया में एक ही अमर फल है, दूसरा ना आया ना आवे। हाँ, बिल्कुल। और वो एक अमर फल था, तने खा लिया। हाँ, मैंने खा लिया। ले ते एक और खा ले। अरे! ले। ये? अगर तूने खा लिया तो ये अमर फल कहाँ से आया? महाराज। देख। ये वो नहीं है महाराज, ये तो महाराज नकली है। हाँ, हाँ, तू भी नकली है, तेरा प्यार भी नकली है। कैसी बात कर रहे हो महाराज? रानी पिंगला, सारा पर्दाफाश हो लिया तेरा। कैसा पर्दाफाश? बस तेरे मुंह से सुनना चाहता हूँ कि तूने मेरे साथ कितना गलत करा, मेरे भाई के साथ कितना गलत करा और कितना बड़ा फरेब करा। मेरी बात सुन ले। क्या किया मैंने महाराज? तुम भी ऐसी बातें कर रहे हो। बता दे। क्या बता दूं महाराज? किसको दिया अमर फल रानी? महाराज, मैंने किसी को भी नहीं दिया। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? बता। तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं। किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। राज, जब अमर फल दिया मैंने तुझे, जी। तो तू न्यू कह रही कि राजा साहब, ये अमर फल देकर भरतरी ने ये साबित कर दिया कि मैं कितना प्यार करता हूँ। हाँ महाराज। लेकिन मेरे प्यार का ये सिला दिया कि मैंने तुझे अमर कराना चाहा अर तूने किसी और को। मैंने महाराज किसी को नहीं दिया। फिर कहाँ से आया ये अमर फल? मुझे नहीं पता महाराज। देख, ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। कसम राम की, दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची बात मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, ऐसी भी हो पतिव्रता, ये खसम ने मार कर न्यू कह दे कि सती कर दो चाहे मन्ने। महाराज। हाँ। आप ऐसी बातें क्यों कर रहे हैं महाराज? तेरा भेद खोल दिया। महाराज, आप वो तेरा यार पकड़ा गया। कौन मेरा यार? जिसको तूने अमर फल दिया। किसको दिया मैंने महाराज? नहीं है कोई? कोई नहीं मेरा यार। खामखा। ये कौन है? अरे! दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे रे रे। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इस कोतवाल को तूने अमर फल दिया। इसको महाराज? इसने एक वेश्या को दिया और वेश्या ने लाके मुझे दे दिया। अरे पापण, कहाँ डूबगी? महाराज। हाँ। मैं अभी भी आपसे कहती हूँ महाराज, मैं इसको नहीं जानती। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। चलिए। पिंगला। महाराज। प्याज के से छिलके उतरते गए, वो गिरी आगी। महाराज। बच्ची। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे माफ कर दीजिए। औरतों का एक ही हथियार, रो के दिखा दे है, पर अब ये आंसू भी झूठे तेरे। रानी पिंगला। जी। अरे, मैंने तेरे पे विश्वास करके कितना बुरा बुरा कर्म करया, मैं तो भगवान को मुंह दिखाने लायक भी नहीं रहा। महाराज, कोई बात नहीं महाराज, माफ कर दो। अरे तेरे कारण। रानी पिंगला भूल गई, मेरा भाई भी माफी मांगे था, लेकिन तने माफ नहीं करा मेरा विक्रम। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज, अब जो होना था वो तो हो गया महाराज, आप अपनी पत्नी को मत खोइए महाराज, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। तेरे कारण हत्यारण मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। अरे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। दिख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। मेरा बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ठीक है रानी। महाराज। हाँ। माफ कर दीजिए महाराज। क्यूकर माफ कर दूं? आखिरी गलती महाराज। हाँ। आपने मेरे सामने, अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। बिल्कुल दिया था। जी। लेकिन उससे पहले अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था कि भाई विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। रे पापण, तन्ने आंधा कर दिया, मैंने भाई की आंख भी कढ़वा ली। महाराज, माफ कर दीजिए, आखिरी गलती। तो बताओ सरदारों, माफ करोगे ऐसी औरत को? बताओ माता बहनों, अरे जो भाई को मरवा दे भाई पे। महाराज। एक भी नहीं कह। महाराज। चलो एक काम करो, एक काम कर दे, सब माफ कर देंगे। क्या? जो मैं कहने जा रहा हूँ, अगर आपका दिल भी उसी बात को कहे तो बस एक हाथ उठा के बताना। सुनिए, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो राजा का हुक्म भी उल्टा थोड़ी आवे। जल्लादो, सजा है मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा ले। अच्छा, तो बाबा कह रहे बांदी ए बुला, बांदी भी झूठ बोल गई थी। हाँ भाई बांदी, तू भी आ। अरे सत्यानाशी, खड़ी हो। पीटीआई साहब, इसको क्या सजा दी जाए? हैं? एक काम करो, इसने भी विक्रम को मरवाने में 50% इसका भी रोल था। इसने आज पीली में छोड़ के चला जाओ, बचनी नहीं चाहिए सुबह तक। बता रहा हूं। बोल, माफी मुफी तू भी मांग। माफी तो मांगूंगी महाराज। हाँ। लेकिन मुझे तो पैसे दिए गए थे, मोहर दी थी। हाँ। 1000 मोहर दी थी मुझे राणी ने। ठीक है। और अपना उतार के मंगलसूत्र भी दे दिया, न्यू कह रही ले। अब मैं क्या करूं? तेरी माफी जब होगी, पथवारी माता पे नाक रगड़ 1 घंटा तक। 2 घंटे रगड़वा लो। बोल पथवारी माता की जय। प्रेमी सज्जनों, सबको सजा देने के बाद राजा भरतरी का दिल टूट गया और मन में सोचने लगा, रे भाई होता तो उससे माफी मांगता। तलवार निकाल के खुद की गर्दन काटने लगा। मेहरबानो, गुरु गोरखनाथ जी आ गए और भरतरी का हाथ पकड़ लिया। रे क्यों मरे है? बोला, गुरुजी, मेरी राणी पिंगला, वा बदचलन लिकड़ी, मैंने मेरा भाई मरवा दिया। तो गुरु गोरखनाथ भेद खोलते हैं, तेरी राणी पिंगला मरी नहीं है, जिस पिंगला को तू देख रहा है, वो मेरी बनाई हुई उसकी परछाई थी, बस तेरा भरम तोड़ना था। भरतरी, पहचानो अपने आप को, शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो। धरती पे आए विचरण करने, लोगों का भला करने, और काम, क्रोध, मद, लोभ, मोह में खुद फंस गए। आपका भरम तोड़ना था। आवाज लगाई, विक्रम भाग के आया। दोनों भाई के सवाल जवाब सुनो, आइए। हेलो। विक्रम। हाँ भाई। तेरा बड़ा भाई हाथ जोड़ के गलती मांगता है। माफी मांगता है। माफी दे दे। कोई बात ना, जब तो तू भी बाहर आंट के चक्कर में फंस रहो तो। मेरी आंखें खुल गई। हाँ। विक्रम। खुल गई। मेरी आंखें खुल गई, मुझे माफ कर दे मेरे भाई। माफी? हाँ। कोई बात नहीं, कर दिया माफ। सुन ले मेरी बात। पर भाई, मेरी एक बात सुन ले कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंगा नवा ले। और ये तिरिया, ये औरत, ये लुगाई अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। जान गया भाई। कह दे। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। हाँ। आज के बाद उज्जैन नगरी का राजा होगा वीर विक्रमाजीत। मैं? ना भाई, राजा तू ही रहेगा। राजपाट की ताळी दी, राज तिलक कराते रह। कर ले, 2-3 साल और कर ले। ना, ना, इब तू राजा। और लोगों, देखना, ये बात भी ध्यान देने की है, रागनी सुनने के साथ साथ, मजा लेने के साथ कुछ ज्ञान की बात भी सीखनी चाहिए। ये कौन सा हैप्पी न्यू ईयर है? 2025, ये अंग्रेजों का बनाया हुआ है। म्हारा तो कोई बुड्ढा बता सके, विक्रमी संवत कौन सा है? 2082, 81, 82 होगा जब नवरात्रों में पहला नवरात्रा चैत का। भूल गए हिंदू, अंग्रेज बन गए। ये सालों की गणना अंग्रेजों की तो बाद में, अंग्रेजों तो हम 2081 में आज, और वे भी 2025 में पहुंचे। हिंदुत्व को भूलता जा रहा है आज का समाज। ये भी याद देने की बात है, ये सालों की गणना ये उसी दिन से शुरू हुई जिस दिन विक्रमाजीत को राजा घोषित किया गया। है राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। अमित चौधरी। दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार, आहा, टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। फिर पापा क्या बोले? आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़ा मजेदार। आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़ा मजेदार। भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और जब भेद समझ में नहीं आया तो हाथ जोड़ लिए भगवान के सामने और ये कहा के भगवान, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जियो, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में ना आया। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जियो, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अगर गाने वाले की कोई बात समझ में आती है तो ताली अगर बज जाए तो कलाकार में न्यू समझो 1 किलो घी खवा दिया, इतनी ताकत और आ जाती है। लेकिन बुजुर्गों, मैं परेशान नहीं करूंगा, ताली बजाने की जरूरत नहीं है। अगर आपको कोई शब्द समझ में आए, अच्छा लगे, नाड़ हला दियो न्यू। आहा, गर्दन हिलेगी तो मैं समझ जाऊंगा कि तुम समझ रहे हो। बोलो पथवारी माता की जय हो। अब सुनिए भजन। भगवान ने अपने होने का एहसास कराया, अगर वो ना होता तो ये बातें भी ना होती। सुनिए क्या लिखा। छोरे। हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, उसके मोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलता आई क्यों? छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ों से मोहताज फिरे, कौन? दर दर का बना भिखारी क्यों? रक्त हसीन करया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, वो बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, भला ढंग दुनिया से न्यारा क्यों? किसी के लार फिरे बच्चों की, किसी के एक बच्चा क्यों ना? सभी गगनचर पर वाले, पर चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन बांट दिया, अपनों को तन बांट दिया, गैरों का बढ़ा दिया मान। मेरा धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। उल्लू को, सुनने की बात है, एक एक बोल। उल्लू को तन्ने आंख दई, दिन में ना दे दिखाई। खाई क्यों? किसी किसी के हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस तह में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। एक पत्थर में से हीरे निकले रे, अजब बात देखी भाली। मेरे पत्थर में से हीरे निकले, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के, दुम्मा कहते लंगूर बंदर को, जो काला सा होता ना लंगूर बंदर, और दुम कहते हरियाणा में पूंछड़ को, पूंछ को। ये कहा कि भगवान ये क्यों किया? क्या? दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने, भाई मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, वो बिना जुबा कहलाया क्यों? ये धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे के, आए कौवे के, ताऊ कौवे के दो नैण दिए, एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? है दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया? ए शेर करे बलवान। मेरा धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। हरियाणा में जब प्रोग्राम होते हैं तो इनाम देने की परंपरा है। मुझे लगता था कि भरतपुर में नहीं होगी। आदरणीय दादाजी करण सिंह जी हवलदार साहब, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बनाया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे, घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला, घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला, घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, एक अचंभा भारी है, जीव कहाँ से आता है? जन्म से पहले माँ की दुधी में कैसे दूध बनाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर भला किस रास्ते पहुंचाता है? आँख कान मुंह नाक लगाए, भीतर कहाँ उजाला था? ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? भाई हाड़ मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? अरे काम क्रोध मद लोभ मोह, तन जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर मर आए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी ऊपर धरती, कैसे इसे टिकाया है? भुंडा घर न मिल्या हवा का, पंखा कहाँ चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। और आखिर में कह दिया, हे भगवान, हंसते बोलते पता चले ना, जीव कहाँ रम जाता है। ले जावणिया कौन इसे, कौन कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, ना रखता तन जहां। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, हो, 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 भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अमित भैया। हाँ, बोलिए भैया। ये तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये चौवन की लहराई रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी, धोरो लहंगा चुन्नी कारी, हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरे सोने तोले, अंगूठी पहने नाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। हे नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवा दूं तो खूनो तन पे, कारो तन तेरे हो तन पे, हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम। कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, कृष्ण सांवरिया मन मुस्कायो। धेला दे देगा और दरबारां में कंगले नै कोई ऐसे ही धकेला दे देगा। पहली कली में समझाने लगे, गौर से सुनिएगा, क्या कहने लगे। हाँ। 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 और बड़े घरों में छोटे का रे, बड़े घरों में छोटे का कदे आव ना आदर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। और हंसों के जोड़े में कागा बिना बिरादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादर होया करे। और घर में ना म्हारे साग चणे का ओ, घर में ना म्हारे साग चणे का, थोड़े कच्चे सेला दे देगा। मेरे दरबारां में कंगले नै कोई धकेला दे देगा। दरबारां में कंगले नै कोई धकेला दे देगा। और मंजिल दूर बदन निर्बल रे, मंजिल दूर बदन निर्बल, मेरे पे न जाया जावेगा। सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा रे। अरे सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा। और ड्योढ़ी बात पता पूछेगा, ना बतलाया जावेगा। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा रे। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा। और भूखा नंगा समझ मनै रे ओ, भूखा नंगा समझ मनै कोई कपड़ा मैला दे देगा। मेरे दरबारां में कंगले नै कोई न्यू धकेला दे देगा री। दरबारां में कंगले नै कोई न्यू धकेला दे देगा। तीसरी कली में सुदामा जी समझाने लगे सुशीला को कि सुशीला, तुझे मैं बताता हूँ, तू नादान है, तू अभी सारी बातों को नहीं समझती। अरे मैं पुरुष हूँ, मैं बाहर जाता हूँ, मुझसे पूछ के ये जमाना कितना बदल गया है। क्या कहने लगे, ये बताया तीसरी कली में। हाँ। हाँ। गैर पुरुष रुपये वाले नै, गैर पुरुष पैसे वाले नै रिश्तेदार बताया करें, चढ़ी बात पे मूरख के भी बुद्धि चार बताया करें। चढ़ी हवा में मूरख के भी, अरे बुद्धि चार बताया करें। और कंगाली में घर वालों को गैर का यार बताया करे। चतुर आदमी नै म्हारेपण में कती गंवार बताया करें। चतुर आदमी नै म्हारेपण में कती गंवार बताया करें। मन्नै जाण भिखारी चून मिले रे ओ, जाण भिखारी चून मिले, कोए भर के थैला दे देगा। मेरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। अरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। हाँ। ओ भाई। कोमल। और गुरु भाई कृष्ण मेरा रे, गुरु भाई कृष्ण मेरा, मैं किस ते जाए बताऊंगा। धोती फटी बदन नंगा, मैं कैसे मुंह दिखाऊंगा रे। धोती फटी बदन नंगा, मैं कैसे मुंह दिखाऊंगा। और कैसे आया, कहाँ ते आया, क्या जाके बतलाऊंगा। घर आए की होवे भेंट, मैं क्या जाके पकड़ाऊंगा रे। घर आए की होवे भेंट, मैं क्या जाके पकड़ाऊंगा। और कौड़ी तक मेरे पास नहीं रे ओ, कौड़ी तक मेरे पास नहीं। के रवि का चेला दे देगा। दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। यो कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा। दरबारां में बदले में कोई न्यूए धकेला दे देगा। दरबारां में बदले में कोई न्यूए धकेला दे देगा। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तीर मारे, लाले पड़ जा जान के। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तू तीर मारे, लाले पड़ जा जान के। तान के निशाना है री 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 री, तान के निशाना तू बिना खोट मारगी रे। आशिकां के दिल पर बैरण चोट मारगी रे। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। कह अमित चौधरी वीर हो सै, जड़ सारे नाश की, जड़ सारे नाश की। छम्मा तिवारी कह छोड़ दिए आशिकी, छोड़ दिए आशिकी, छोड़ दिए आशिकी। कह अमित चौधरी वीर हो सै, जड़ सारे नाश की। छम्मा तिवारी न्यू कहवे तू छोड़ दे नै आशिकी। कैलाश चंद जांगिड़ की तने, कैलाश चंद जांगिड़ की तने सब भाई की माँ मरगी, एक भाई की माँ मरगी, उन्नै पंडित जी बुलायो कि हवन कर दे, मेरी माँ की आत्मा को शांति मिल जाएगी। अब पंडित जी हवन करने लगा, हवन में ज्यूं ए स्वाहा करी, साइड में के काली सी कुत्ती निकल गई। हाँ जी, लो 50 का ले लो, 50 रुपए अंकल जी भी दे, धन्यवाद। वो पंडित जी ने ज्यूं ए हवन में स्वाहा करी, साइड में का काली सी कुत्ती निकली। इसी थी वा कुत्ती, भाऊ भाऊ करती आई थी। अब पंडित जी बोल्या नू के, लड़के, तेरी माँ तो मरगी, लेकिन तेरी माँ की आत्मा इस कुत्ती में है। छोरा भोळा था, कुत्ती ठाई, घर के चौबारे में ले गया, अपनी घरआळी तै जाकर नू बोल्या, सुण ले भागवान, या कुत्ती नहीं सै, या मेरी माँ सै, अर जै इसकी सेवा पाणी में कोई भी कमी आगी तो काटूंगो। अब बहू भी डर गई बेचारी, रोज घूंघट करे, बढ़िया बढ़िया चीज बणावे, कदे हलवा, कदे पूरी, कदे खीर, अर कुत्ती कै आगे सरका दे, नू के ल्यो सासू जी, मौज हो री कुत्ती की। वो एक दिन सूत इसा बैठ्या, वो डोलतो फिरतो कुत्तो पहुंच गयो चौबारा में। वो खाणा की खुशबू सूंघ के, अब वा बहू रोज की ढाल थाली में किमे घाल के लेगी, वो कुत्तो सामने लपर लपर करतो दिख्यो, थाली फेंकी और फेंक के नीचे आगी। अपनी घरआळे तै जाकर नू बोली, रे सुण ले जखोई, आज के बाद तेरी माँ नै रोटी मैं नहीं दूंगी। नू के कोई बात होगी के? नू के ना, अपनी माँ नै अपने आप दिया कर। नू के बैरण कोई बात भी होगी? नू के आज तेरी माँ एकली ना थी, तेरो बाप भी वहीं बैठो थो। आइए। रे न्यू बोल्या, कर्मों के अनुसार मनुष्य ने ये रे दुख सुख सहना चाहिए। और यो समय बड़ा, ताऊ जी सुणना, ये समय बड़ा बलवान, समय तै तो डर के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। बताया कि कर्मों के अनुसार मनुष्य को दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय तै बच कर रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से उस राजा का जिक्रा करा। सतयुग में एक राजा हुए हरिश्चंद्र, जिन्होंने अपनी जिंदगी में कभी झूठ नहीं बोला, अपने सत्य पर अडिग रहे। वाह। आइए, जब समय ने उनका ठोकर मारी, क्या कहानी बनी? कैसे? अरे एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था, प्रजा माने लाज भूप की, सिर पे चवर ढुरे था। और सतवादी की मिली उपाधि, अधर्म तै घणा डरे था। और फिर भी सुनो, फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। ये तो सब दरिया तै ठाडा सै। रे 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 रे। अरे सब दरिया तै ओए ठाडा सै। ठाडे तै ना फैना चाहिए। समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बहुत अच्छे उस्ताद हमारे। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बताया कि सब तरियां तै यो ठाडा सै, ठाडे तै ना फैना चाहिए, मतलब सबसे ताकतवर समय है, समय के साथ कदे मुकाबला नहीं करना चाहिए। अब ये तो पंडित देवीदत्त जी की बात है, लेकिन हमारे समाज में ताऊ जी बड़े बुजुर्ग ये कहते हैं कि बेटा, तीन चार चीज ऐसी है, कोई अजमा ले, किसे का भी काम नहीं आवे। न्यू कौन सी? गौर से सुनना। तीन चार चीज है कि एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, पुलिस और सिपाही। कोई सा बैठा हो तो बुरा मत मानना। पुलिस और सिपाही और चौथे नेता। इन नेता का ढंग, वोट पड़ने ते पहले और ढाल का मिला करे। वोट पड़ने ते पहले कोई बूढ़ा आदमी दिख जा, सीधा पैर छुएगा, पैरां में जाके पड़ेगा, न्यू के ताऊ जी, तेरे बालक सा, तेरा ही टाबर सूं, तेरा ही बच्चा, मन्ने वोट दिए, मैं जीत जाऊं तो फिर तेरा भला करूंगा। और एक बार जीत जाओ, जीतने के बाद में टोरा बदल जा, काली स्कॉर्पियो गाड़ी रखेगा, साथ में भारे भारे बाउंसर रखेगा और बीच में खुद धोला कुर्ता, सफेद कुर्ता पजामा पहर के न्यू चालता होगा, जणू भैंस को 4 दिन होगे धार काढ़े, सीधे चुपाट मिलेगी। सुनिए, दूसरी कड़ी में महाभारत का जिक्र करा, वे पांच पांडव होए, उनने अपनी अपनी कला पर गुरूर था। अर्जुन ये कह के मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं, कोई आ जाए मैदान में। भीम के मेरे से बड़ा कोई गदाधारी नहीं। युधिष्ठिर के मैं बड़ा धर्मात्मा हूँ। सब अपनी अपनी शेखी हाँकते, लेकिन समय की ठोकर उनके भी लागी, के दुर्गति होती है। वे अरे पांडु धरती बोल्या करते, सारे के धूम मचा दी। अरे उनकी पार्टी जाण समय ने उल्टी डोर खिंचा दी। अरे महाभारत का युद्ध करया, गीता की नींव जचा दी। उनकी गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। ये गदा कोणे में धरी रही, जब ये नंगी बहू नचा दी। अरे गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। हाय हाय। अरे बड़े बड़े गए मान समय को। तेरे रे रे रे, बड़े बड़े गए मान समय को। मन तुझको लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे अरे बच के रहना चाहिए। तीसरी कड़ी में जिक्रा करया, एक रावण था जिसका बेमाता पीसणा करे, पवन बुहारी काढ़े, काल कुएं में लटके। राम भजन जी 50 रुपए देते हैं, 50 रुपए भाई साहब के वापस दो, दे देना। रावण का जिक्रा करया, न्यू बताया कि जिसका पवन बुहारी करे, बेमाता पीसणा करे, काल कुएं में लटके, फिर भी उसका टेम खराब आया तो बांदरां ने छेत्या, बंदरों तै पिट्या। तीसरी कड़ी में और के के लिखा, सुनिए। अरे बड़े बड़े, बड़े बड़े गए मान समय को, बता तेरी के पोटी सै। जिका काल कुएं में, काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी सै। और लिख के धर गे लेख समय की, लात जिन्ने ओटी सै। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। और लेख देख के पता चले, भाई समय नहीं छोटी सै। लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। अरे के राजा के रंक समय का। रे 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 रे। अरे के राजा के रंक समय का। ये रे सबने लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा आपके बीच में रखूं। बताया करै जो गन्ना नहीं होता, गन्ना, गन्ने की जो सबसे आखिरी वाली जो पोरी होती है, उसमें सबसे ज्यादा रस मिलता है। रागनी की अंतिम कड़ी, इसमें सबसे बढ़िया रस इसमें पाओगा, इसमें संदेश आपको मिलेगा। सुनिए, अंतिम कड़ी में रागनी का निचोड़ किया, क्या लिखा? अरे एक समय, एक समय धरे ताज शीश पे, एक दिसोटा हो सै। एक समय पे प्यारा बिछड़े, जिका महरम लोटा हो सै। एक समय पे कुणबा बिछड़े, बंध्या बरोटा हो सै। और देवी दत्त कह, देवी दत्त ये जगत भला, पर आपा खोटा हो सै। देवी दत्त ये जगत भला, पर अपना आपा खोटा हो सै। आज काल का इसा बखत रे। रे, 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 रे। अरे आज काल का इसा बखत, किसे कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। ओ अपने अपने आंगे के मां, या लोगो घाट किसे ने घाली ना। हेर दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। भाई दगा किसे का सगा नहीं रे, दगा किसे का सगा नहीं। वो तो अपना मतलब सारे थे। दुशासन और दुर्योधन आके पांडवों का मारे थे। सभा बीच में बुला के द्रौपदी नाक चीर उतारे थे। श्री कृष्ण की मेर फिरी जब वो पांडव किस हारे थे। और श्री कृष्ण की मेर फिरी जब पांडव किस हारे थे। और दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य, रहे कड़वल सालीना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। और छोरे। सज्जनों, लेखक कहते हैं, भाई सारी जिंदगी पाथर ढोए, पर ना उनको आराम होया। अरे दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम होया। दूसरी कली में कैसे? भाई सारी जिंदगी पाथर ढोए, सारी जिंदगी पत्थर ढोए, पर ना उनको आराम हुआ। दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम हुआ। शशि के ऊपर सही, इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया कर्ज लगे। इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। फेर साली बोली हीरे पटमले, साली बोली हीरे पटमले, रहे रांझा और पाली ना। अपने अपने हांगे के मां, घात किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांगे के मां। सज्जनों, तीसरी कली में लेखक कहता है, एक रावण था अभिमानी राजा, अरे जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। तीसरी कली में क्या लिखा? एक रावण था अभिमानी राजा, एक रावण था अभिमानी राजा, जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। बेमाता और काल तिलक की पकड़ पकड़ हवालात करी। जड़ै दान्या की लग कचड़ी, उड़ै कागां की पंचायत करी है। जड़ै दान्या की लगे कचेरी, उड़ै कागां की पंचायत करी। फेर कुंभकर्ण और मेघनाथ भी, कुंभकर्ण और मेघनाथ भी देखण पाए दिवाली ना। फेर अपने अपने हांगे के मां, घात किसे ने घाली ना। फेर दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांगे के मां। ओ छोरे। सज्जनों, लास्ट कली आपके बीच में। अरे एक हिरणाकुश पापी ने यो मीठा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जला अगन का थाम दिया। चौथी कली में क्या लिखा भला? एक हिरणाकुश पापी ने रे, एक हिरणाकुश पापी ने यो मीठा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जला अगन का थाम दिया। यज्ञ हवन पुण्य दान करण का बंद कर सब काम दिया। नरसिंह रूप धर्या इस मन, फेर झगड़ा मेट तमाम किया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, झगड़ा मेट तमाम दिया। श्री लख्मीचंद के छोड़ घमंड ने, श्री लख्मीचंद के छोड़ घमंड ने, सदा खुशी कदे घाली ना। अपने अपने हांगे के मां, घात किसे ने घाली ना। खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हांगे। ये 54 की लहराई रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी, धोरो लहंगा चुन्नी कारी, हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरे सोने तोले, अंगूठी पहने नाम की, कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ए नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवाए दूं तो कोनो तन पे, कारो तन तेरे होटल पे, हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम। कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, कृष्ण सांवरिया मन मुस्कायो, हाँ, हाँ, हाँ। मेरे संग में गोरी आजा, चल गैल पकड़ ले गाँव की, कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पणहारी कौन से गाम की, कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की, कट आईब्रो में लग रो, तू डिबिया झंडू बाम की। ओ सोपण मुसीबत बेटा, हुई सी उम्र जवान में। नू कहने लगी, बेटा, अभी तेरी कच्ची उम्र है, अभी तुझे पता नहीं है कि जेल की हवा कैसी होती है। क्या कहने लगी कि सौ सोपण मुसीबत बेटा, सौ सोपण मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सोपण मुसीबत बेटा, सौ सोपण मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। हे, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तने फिर जनूंगी। अगले जन्म तने फिर जनूंगी। इसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ हो हो, ओ हो हो। ओ हो हो हो। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। हर धरती सुनहरी अंबर नीला। हो। राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी, 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, बताया कि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि हंसते हंसते फांसी पर झूल गए, लेकिन भगत सिंह की माँ कहने लगी कि बेटा, जब तुझे फांसी होगी तो मेरे आंख में आंसू नहीं, मेरा सीना चौड़ा हो जाएगा कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, इस देश के लिए कुछ जा रहा है करके। क्या कहने लगी शेरनी माँ भला? हाँ, हाँ। अरे इसा एक गोरख धंधा बने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने, आजादी का किला चिने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने, भगत सिंह जैसा पूत जने, पता कोनी जहान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। ए मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला। आप सभी से छोटी सी बात पूछूंगी, क्या देशभक्ति रागनी समझ में आ रही है? ताऊ जी बढ़िया लाग रही है, ताई बढ़िया लाग रही है, लेकिन हमारे नौजवान साथी खड़े हैं इधर, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, थारी फीलिंग भी समझ रही हूँ तो मैं, के चाह रहे हो। ये न्यू सोच रहे मोटे मोटे ढूंगे लाग जा, जीजा साली की रागनी हो जा, देवर भाभी की रागनी हो जा। कोई बात नहीं जी, वो भी होगी, अभी तो पूरा दिन बाकी है। एक छोटी सी बात कहना चाहूंगी इन नौजवानों को, कह दूं? ताऊ जी, कोई दिक्कत वाली बात तो नहीं? और वो बात कौन सी होगी इन नौजवानों के लिए कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे में मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीं भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। अरे ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कैसे लास्ट बात के माध्यम से भगत सिंह की माँ क्या कहने लगी भला? कैसे? हाँ। ओ श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। श्री मांगे राम गुरु का सरना। ए मांगे राम गुरु का सरना। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुर्त ला भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। ये इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है। मैं चाहूंगी सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठा लो जी, बिल्कुल दोनों हाथ सीधे। सभी शहीदों को जो मानते हैं, जो उनका सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल और कहेंगे क्या? अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंदी मकान में। री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री। सालव देश हुआ करता था, सालव देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमतसेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है। मद्र देश है बिहार में। वहां का राजा असपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री, नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण हैं, सर्व गुण हैं। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। यहां राजा असपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई तो उस लड़की सावित्री का दिल टूट गया कि पूरी दुनिया में घूम ली, लेकिन तुझे तेरी जोड़ी का वर नहीं मिला। अपनी सखी सहेलियों को कहते कि बहनों, तुम तो जाओ और मैं इस जंगल के अंदर जाती हूं, ध्यान लगा के बैठूंगी और भगवान का नाम लेते लेते मेरे शरीर से प्राण निकल जाएंगे, मैं तो परमात्मा के चरणों में स्थान प्राप्त करूंगी। लड़की सावित्री जंगल में जाके समाधि लगा के बैठ गई। 1 घंटे के बाद अचानक सावित्री की वो ध्यान टूटता है। क्यों? क्योंकि एक लकड़हारा पेड़ पर लकड़ी काट रहा था, ध्यान भंग हुआ। वो सावित्री जाती है, देखा कि पेड़ पे एक नौजवान लड़का लकड़ी काट रहा है, उसको आवाज लगाती है और उसके रूप पर मोहित होकर वो सावित्री क्या कहती है और क्या वो लड़का सत्यवान कहता है, सुनिए पहली रागनी। आई। छोरे लकड़हारे। ताऊ मुझे कह रही है, तने क्यों धोती ठीक कर ली? ओ छोरे। आप कौन हैं? मैं हूँ एक लड़की। वेशभूषा से तो लग रहा है तू लड़की है। जी। बुढ़िया तो नहीं है, लेकिन इस बियाबान जंगल में, इस बनखंड में आपका क्या काम है? मेरा क्या काम है? हाँ। वो तो मैं बाद में बताऊंगी। पहले आप ये जो लकड़ियां काट रहे हैं, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, लकड़ी को छोड़ दीजिए। मतलब मैं पेड़ के ऊपर चढ़ा हुआ हूँ, मुझे नीचे उतारना चाहती है? हाँ। देख बे लड़की, मेरी माँ ने मुझे समझा रखा है। क्या? इस जंगल में जंगली जानवरों के साथ साथ कोई खूनी चुड़ैल भी आ सकती है, और मुझे तुझे देख के लग रहा है कि तू कोई चुड़ैल है। अपना मनमोहक रूप लेके मेरे सामने आ गई, मैं पेड़ से नीचे आया, तू मेरे को खा जाएगी। देख ले ताई, इतनी ब्यूटीफुल लड़की को बता रहा चुड़ैल। मुझे तेरे पैर उल्टे दिखाई दे रहे हैं। तेरी आंख घूम रही है, पुतली सीधी कर। सीधी कर ली, ये तो सीधे पैर हैं। सुन मेरी बात। हाँ। पागल, मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी? मुझे आपसे दिल की बात करनी है। दिल की बात ये कैसे होती है? मुंह से बात कर। अरे मुंह से करूंगी, लेकिन फीलिंग्स तो दिल से आएगी। तो बता फिर क्या बात करेगी? तो आजा। सुन मेरी बात। हाँ। राहुल। हेलो। ओ कैमरामैन। हो लकड़हारे मने। ओ छोरी। ओ तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए? तेरा प्यार। ना। मुझे तेरे से प्यार की बातें करनी है। मेरे से प्यार की बात तो मेरी माँ करती है, तू भी माँ वाला प्यार करे तो कर ले, कोई बात नहीं। अरे पागल, बहुत सारे प्यार होते हैं, माँ का प्यार अलग है, मेरा प्यार अलग है। तू कौन सा प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात? हाँ। तो सुन। बता। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तो शादी वाला प्यार? हाँ। लेकिन मेरी बात सुन। क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे रे, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। अरे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। राजकुमारी है, मैं कंगाल गरीब फक्कड़। अरे पागल, मेरा तो दिल आ गया तेरे पे। तेरा दिल आ गया? और? मेरी किडनी आ गई तेरे पे। दिखा, कहाँ है ये? तू दिल दिखा, कहाँ है? अरे दिल तो देख मेरा धक धक कर रहा है, तेरी किडनी बता कहाँ कर रही है? ये कहने सुनने की बात है। ये जब दिल आता है, प्यार होता है, तभी आता है जब हराम की कमाई हो या बाप की कमाई हो। अगर मेहनत की कमाई तै करोगे तो दिल नहीं, बस ब्याह हो सके, इससे ज्यादा कुछ नहीं हो। अरे पागल, तू कितनी गुणी गुणी बातें करता है। मैं गुरुओं के पास बैठता हूँ। मेरी बात सुन। हाँ। पागल, मुझे तेरे से प्यार हो गया। मुझे नहीं हुआ। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। मैं नहीं करूंगा। देख, मैं इतनी जगह गई हूँ अपने लिए छोरा देखने के लिए, लेकिन मुझे कहीं भी छोरा पसंद नहीं आया। तू है जिसकी इतनी सुंदर सुंदर मूछें, आहा। बाल देख, अलग ही है। मैं तो मोहित हो गई। मैं नहाया ना हूँ कम से कम 6 महीने तै, न्यू हो रे बाल ये से। अच्छा? हाँ। कोई बात नहीं, मैं नहवा दूंगी तुझे। अच्छा। सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ? तू बुगले ते भी, क्या? तू बुगले से भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगी। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रा मलंग, मने नार चाहिए से। और? लेकिन मेरी इतनी कमाई नहीं है। क्यों? पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। कदे अखियां मिलावे, कदे के चुरावे, और बिना पायल के घुंघरू चुड़ैल डाकण के बाजे है। अरे मुझे तो लगता है तुझे तू भूतनी है को, तेरे बिना पायल के घुंघरू बाजे है। मैं भूतनी हूँ ना हूँ, लेकिन तू मन्ने भूत जरूर दिख रहा है। तेरे हाथ जोड़ूं, क्यों मेरे सिर हो रही है? देखे, मैं इतना गरीब हूँ, मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो 1 मण। अच्छा। फिर बाजार में जाके, शहर में जाके बेचता हूँ। मुझे तीन रोटी का आटा चून मिलता है। अच्छा। फिर घर लाके, हाँ। वे तीन रोटी का चून उसण के और रोटी बना के, तीन रोटी, एक मेरी माँ खाती है, एक मेरा बाप खाता है, एक को मैं खा लेता हूँ। अच्छा। तू के खावेगी? खाने की दिक्कत हो रही है। सारी खाने की दिक्कत है। रोटी की टेंशन ले रहा है। हम तो रूखी सूखी नमक गेर के खाते हैं। ओहो, मैं भी न्यू ही खा लूंगी। तू 70 पकवान खाती होगी। नहीं, तेरे साथ रूखी खाऊंगी मैं भी। ना, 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 कहने की बात है। देख। शादी के बाद में फिर न्यू कहेगी, "मोमोज ला के दो।" अरे मोमोज नहीं। हाँ। देख, घर में तीन रोटी आती है। बिल्कुल। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक पापा। एक आपके पापा जी खाते हैं, एक मैं। एक बचती है। हाँ। आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर। अरे भतेरा मोटा हो रहा खा खा के, इतना छोटा सा टूक ही तो लूंगी। ना, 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 फिर 1.25 मण काटनी पड़ेगी लकड़ी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं भी आपके साथ चलूंगी काम करने के लिए। लेकिन ये बात मुझे भी एक छोटी सी दे देना कुल्हाड़ी। कहने में अच्छी लगती है बात, ये बात कहने में अच्छी लगती है, लेकिन जब करनी पड़ेगी ना, हाँ। तू भाग जाएगी छोड़ के मुझे। अरे नहीं भागूंगी, तू शादी की हाँ भर ले। ना भरूं। बढ़िया रहेगा। हाँ। मदारी बन जाऊंगा, भालू की जरूरत नहीं है ना, आज तू ही नाच लिए मुंह ढक के। वाह जी वाह। और के? देख कितना बढ़िया काम बता रहा है। मैं नू कह रही हूँ, देख, तू जैसा कहेगा मैं वैसे तेरे लिए बन जाऊंगी। आज तो तू सब कुछ कर देगी। तेरे लिए बंदरिया बनूंगी, बंदर तू बनिए। हाँ, हाँ, हाँ। भालू बनाइए, रीछ बनाइए। आजकल देखना, जो नई नई शादी होती है ना, एक साल तक तो ये कुछ ही बना लो ना, एक साल बाद मुर्गा बना दे मर्द का। अच्छा। हाँ। देख, यो ले पैसे भी आ लिए। ले ताई, कन्यादान करे के? ठीक है। और? हाँ। बस तू अब शादी की हाँ भर। क्यूकर भरूं? सारा सिस्टम हो रहा है, सब कुछ तैयार है, बस तेरी हाँ भरने की रह रही है। अच्छा, न्यू बता, तेरा नाम के है? मैं तो अपना बता दूंगी, लेकिन पहले तू नू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है सत्यवान। ओहो। वे तेरा घर में सोनू के है। अच्छा। सत्यवान नाम है। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम है सावित्री। ले भाई, नाश हो गया। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। अरे, जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जा जब भी ब्याह ना करे, ये तो राशि मिल गई। अरे पागल, अच्छी बात है, नाम राशि एक है। जिसकी राशि मिली है, उस जोड़ी में हमेशा लड़ाई बाजी है। चाहे कृष्ण कंस की ले ले, चाहे राम रावण की ले ले, अर चाहे सत्यवान सावित्री की ले ले, लड़ाई बाजेगी। ना बाजेगी। ना बाजेगी। सुन ले मेरी बात। बता दे। हाँ। तेरे संग में, हो तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ए तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले, रांझे मत ना फूके लहू। बेग राज कर ले, रांझे मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह करूंगा पर शर्त एक है। कौन सी? दहेज में फूटी कौड़ी भी नहीं लूं। ठीक है, मंजूर। एक शर्त और है। कौन सी? घर जमाई बन के नहीं रहूं। ठीक है जी, मत रहना। एक शर्त और है। कौन सी? तू भी भैया दूज रक्षाबंधन को जा सके और दिन तन्ने भी नहीं जाण दूं। बोल। ठीक है, मान ली तेरी शर्त ये। तो जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। रे रे, जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। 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 बहुत अच्छे। धन्यवाद। तबाह हो जाएगी। बेटी सावित्री, कोई और ढूंढ ले। यहाँ सावित्री कहती है कि नारद मुनि, देव ऋषि, मैं हिंदुस्तान की वो लड़की हूं जिसने एक को मन में पति धार लिया तो वो ही रहेगा, चाहे उसकी उम्र एक दिन के एक घंटे क्यों ना हो। सबने समझाया लेकिन नहीं मानी सावित्री। शादी करके राजपाट को छोड़ के बियाबान बनखंड में आ गई। पता था सावित्री को, नारद मुनि की बाणी झूठी नहीं लिकड़ेगी। एक साल के बाद तेरा पति मरेगा। प्रेमी सज्जनों, निर्जला ग्यारस माता के, एकादशी के व्रत करती है एक साल तक, और एक साल के बाद जब वो मनहूस काला दिन आया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी, अपने पति के साथ जिद करती है कि पिया जी, आज एक साल हो गया, आज हमारी शादी की सालगिरह है, आज आपसे कुछ मांगू तो मुझे दोगे? सत्यवान कहता कि मांग, क्या मांगना चाहती है? सावित्री हाथ पकड़ के कहती कि पिया जी, आज मैं आपके साथ जंगल में लकड़ी कटवाने जाना चाहती हूँ, आपकी मदद करना चाहती हूँ, मेरा भी मन बहल जाएगा। आप जहां से लकड़ी काट के लाते हो, आपके साथ जाना चाहती हूँ। सत्यवान वचन दे चुका था। सावित्री को अपने साथ लेके बियाबान बनखंड में चला गया। एक सूखा पेड़ देखा, पेड़ के ऊपर चढ़ के सत्यवान लकड़ी काटने लगा। दोपहर का वक्त, यमदूत आते हैं और सत्यवान के प्राण निकालने के लिए जैसे आगे बढ़े तो लेख बताते सती सावित्री ने आगा घेर के खड़ी हो गई। सती सावित्री के तेज के आगे यमदूत रुक नहीं पाए। उसके बाद यमराज आता है और यमराज ने अपना पासा फेंक्या। वो नागपास जो फेंक्या आत्मा निकालने के लिए, सत्यवान ठीक ठाक पेड़ पे लकड़ी काट रहा था, अचानक से सर में भड़क हो गई, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। एकदम नीचे उतर के आया और सावित्री का हाथ पकड़ के कहता कि सावित्री, मेरा सर चकरावे, सर गोडे पे धर ले, मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। सज्जनों, तड़पता है, छटपटाता है और अंततः सत्यवान फटका खाकर बेहोश होकर जमीन पे गिर जाता है। सावित्री ने यमराज को देख लिया। क्यों देख लिया? क्योंकि सच्ची लगन से ग्यारस माता के, निर्जला ग्यारस माता के व्रत करे, उस ग्यारस माता के महात्म के कारण सावित्री ने यमराज को सूक्ष्म रूप से देख लिया। और जैसे ही यमराज सत्यवान की आत्मा को निकाल के चला, सावित्री ने भाग के हाथ पकड़ लिया यमराज का। यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, एक एक बोल सुनना, किस प्रकार वो हिंदुस्तान की वीरांगना यमराज से लड़के अपने पति के प्राण वापस लेती है। सुनिए बुजुर्गों, क्या लिखा, आइए। सत्यवान बेहोश होके मूर्छा करके गिर गया। सावित्री ने भाग के अपने पति का सर अपने गोडे पे रख लिया। यमराज पास में जाता है और जैसे ही यमराज सत्यवान के प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। बेटी। जी। आज तक यमराज का हाथ किसी ने नहीं पकड़ा, लेकिन तूने मुझे देख भी लिया और मेरा हाथ भी पकड़ लिया, तो इसका मतलब तू कोई धर्मात्मा है। जहां तक मैं देख रहा हूं, निर्जला ग्यारस, जो एकादशी माता, जो मृत्यु की, जो मुक्ति की देवी है, तूने उसके व्रत करे हैं 1 साल तक ब्रह्मचर्य व्रत में रहते हुए, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन भी करे और मेरा हाथ भी पकड़ लिया। ये मरने वाला, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। बेटी, तेरा नाम क्या है? मेरा नाम सावित्री है। सावित्री, बेटी, ये मर चुका है, इसके गिनती के सांस, अंजल, पाणी सब तो खत्म हो लिया। मैं यमराज हूं, मेरा कर्म है मृत शरीर से आत्मा निकाल के उसके गुण अवगुण को ध्यान में रखते हुए दूसरे शरीर में उसकी आत्मा को प्रविष्ट कराना मेरा कर्म है। चूंकि पहले मैंने यमदूत भेजे, तेरे सत के कारण वो भी नहीं टिक पाए, लेकिन अब मैं खुद आया हूं। जब तक तू इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि से मुझे भी डर लगता है। बेटी सावित्री। जी महाराज। इस मृत शरीर से अलग हट। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, सूर्यास्त होने वाला है, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी अंत्येष्टि का इंतजाम कर ले। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। सारी दुनिया हाथ जोड़ती है जिसका कोई मरता है। बूढ़ा मरने लगा तो सारा कुणबा कहता है, ये भगवान मत लेके जा, छोरे का ब्याह देख के मर जाएगा। ये सांसारिक बातें हैं, जो गया वो गया। महाराज, आप एक बार मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी? बेटी, उम्र सालों में, दिनों में, घंटों में नहीं होती। जीव की उम्र सांसों में होती है। जिसकी जितनी सांस, उतनी लेगा, एक ज्यादा नहीं ले सकता और एक कम नहीं ले सकता। अब इसकी आयु पूरी हो चुकी, उम्र पूरी हो चुकी। महाराज। अलग हट। नहीं। अलग हट। नहीं महाराज। ए री तेरा फर्ज। उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा सावित्री, उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। Hello, hello. Karam Singh ji फौजदार साहब, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। बेटी सावित्री, बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। दुनिया में कोई अजर अमर नहीं है, सबकी जिंदगी कटती है। तो महाराज, अगर आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज, तो आप मेरे प्राण भी निकाल लीजिए महाराज। ना, तेरी तो उम्र बाकी है अभी। मैं क्या करूंगी बिना पति के जी के? लेकिन इसको तो मैं लेके जाऊंगा। मैं नहीं लेके जाने दूंगी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। और जब तक तू इसके पास है, मैं इसके प्राण निकाल नहीं सकता। तूने तो अच्छा फंसा दिया। बेटी, एक काम कर, पति को छोड़, इसके बदले में तू जो कहेगी मैं दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे, पति का तो रोला है सारे। पति को छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा। मेरी बात जरा ध्यान से सुन। अच्छा। हाँ। हे सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचन, पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मों का लेखा। भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। और 100 रुपए से मान सम्मान करे रामवीर जी तुसारी, और 100 रुपए गुरुजी पीटीआई साहब सुरेश जी ने दिए, एक बार इनके लिए भी तालियां बजा दो। चलिए भैया, जोरदार ताली। चलो, खड़ी तो होगी है, अब खड़ी होगी तो इससे दूर भी जरूर होगी। जैसे ही दूर होगी, मैं प्राण निकाल लूंगा इसके। अच्छा। लेकिन बेटी, तूने तीन वचन भरवाए, किस लिए भरवाए, क्या चाहती है? महाराज, जो मैं मांगूंगी, क्या आप देंगे वही। इसको सत्यवान को छोड़ के जो तू कहेगी मैं दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपसे अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। वाह, वाह। तो ठीक है, तीन वचन की जगह तीन वरदान दिए। अच्छा। लेकिन तू भी एक वचन दे। कैसा वर? अपने पति को नहीं मांगेगी तीनों वरदानों में। पति मांग लिया, तीनों वरदान कैंसिल। फिर तू झूठी हो जाएगी, तेरा तेज भी खत्म हो जाएगा, फिर तेरे से मुझे कोई भय भी नहीं है। एक वचन दे, पति को नहीं मांगेगी और जो तू कहेगी मैं दूंगा। तो ठीक है महाराज, मैं आपको वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो मांगना है। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। फिर राज मिले, राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा एक वरदान। हाँ महाराज। तू चाहती है? जी। तेरे ससुर का राज जो चौंडा राय मंत्री ने छीन लिया, वो वापस दिला दूं? हाँ महाराज। तेरे ससुर की आंखें ठीक कर दूं? हाँ। जा, तेरी सासू की भी ठीक कर दी। और बोल। ठीक है महाराज। पहला वरदान दिया, तथास्तु। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलिन मेरा। है जीत उसी की होती है, है जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। दो वरदान बचे साहब, तैयार है? जी महाराज। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो पुत्र। हाँ महाराज। जा बेटी, दिए तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। एक रह गया। हाँ। जा, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। धन्यवाद, तूने अपने पति को नहीं मांगा। ये पुत्र पत्र तो कितने ले ले। अच्छा। जा, पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनका छीना हुआ राज और उनकी आंखें दी, तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु न्यू कोन्या के कह दी तो होगी ना। हाँ। पूरी होगी। पूरी होगी महाराज। दूसरे वरदान में जी। तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों हाथ पकड़ दिए? देख कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। हाँ महाराज। क्या कहा? एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? जाड़े में पसीना काढ दे भाई। अब ना लूं पैसा, रुक जाओ। यमराज की जान भी होना है। बेटा, लिए जाके तू ले। बताइए महाराज। ये अचानक गर्मी कहाँ से आ गई? बेटी, मैंने पहले कहा था। क्या कहा था? इस पिता को। पिता नहीं, पति है ये तो मेरे। कभी पुत्र, कभी पिता, कभी अनुप्रास अलंकार में फंसा दिया। महाराज। पिता, पति, पुत्र। मैंने पहले कहा था कि इस पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो दे तो दिया पुत्र। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आप मेरे पति को लेके चले जाएंगे महाराज, तो मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? आपके तथास्तु से तो नहीं होगी महाराज। ये तो मैंने सोचा ही नहीं, बिना पति तो पुत्र ही नहीं होगा। अक हो जा है ना? ना, आजकल मेडिकल साइंस आईवीएफ भी करवा ले है। लेकिन सुन बेटी। जी महाराज। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है। जी। ए वीरांगना सती, तूने तो यमराज को छळ लिया। जा, तू तो बड़ी स्याणी लिकड़ी, ला तेरे सिर पर हाथ धर दूं। महाराज। हाँ। सर में हाथ बाद में धरना, पहले आप मेरे तीन वरदान जो दिए उनको पूरे कीजिए। ये जो तीसरा वरदान है। जी। कभी सर्दी होती है, कभी गर्मी होती है, मैं थोड़ा बिछड़ गया। अच्छा। ये वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं महाराज, नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए, वरदान, और अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं चले जाइए। You can go. चल। तेरी बाण गए यमराज की बेइज्जती। आप जा सकते हैं यहाँ से। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है भय। मैं बहुत डरावना हूँ। मान गया तो मेरे तै भी बड़ी डरावनी है। बेटी, तू समझ ये प्रकृति के नियम। नहीं समझूंगी महाराज, आप अपने तीनों वरदान की पूरी कीजिए, वरना आप जा सकते हैं, आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। तेरे हाथ जोड़ रहा है यमराज। नहीं महाराज। आच्छी जान में घाल्याए तो भाई, ये नहीं हो सकता। ये होगा महाराज। नहीं हो सकता। कैसे नहीं होगा महाराज? आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपकी तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, मेरे तै ऊपरले भी तो बैठे, ब्रह्मा विष्णु महेश, प्रकृति के नियम नहीं टूटेंगे। कोई बात नहीं, आप उनके पास चिट्ठी पहुंचा दो। नहीं माने? नहीं मानूंगी। मान जा। ना। नंबर तेरा भी आओगा, तुझे बताऊंगा मैं। ले जाइए, गैल दोनों चलेंगे। ए सावित्री। हाँ? कुछ नहीं। हे सावित्री, तन्ने वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा तेरे पति की काया। हे रे सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक परीक्षा देनी पड़ेगी। कैसी परीक्षा? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति सत्यवान को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी लेगा। पर बेटी, घणे हो 50 साल, मौज मारेगी। इस बरगे तो पता नहीं 50 और मिल जाएंगे। क्यों खराब करे 50 साल? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या? आधी जिंदगी देनी पड़ेगी। अगर महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी। देखा, ये थी भरत सिंह जी तिलसी से, बहुत बहुत धन्यवाद। देखा, ये है आजकल की, ना दे ताऊ को 2 साल भी। अक दे दोगी तुम भी? ताई न्यू कह, ना मैं कोन दूं। आधी जिंदगी का दान देगी तब इसका पति जिंदा होगा। लेकिन सावित्री ने कह दिया, जी मेरी चाहे सारी जिंदगी ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो। इस बात से बड़ा खुश हुए यमराज। ले बेटी, दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। ये तेरे पति को दी। ले बेटा, खड़ा हो जा, ताली बजा दो बस, जोरदार ताली। मान सिंह ने मन हाय, मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथी धर्म तीरथ पे, सारा खतरा मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। हाँ, बळती चाले लू पिया, कती जळ के काली होली सूं। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। पहला भी तू इसी थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। हाँ, कितनी कहली पिया मन्ने, ना मुड़ती थारी नाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फिर सीली हवा रखाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। बेबे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। जैब के जैसे करी तने तू धरती के मां गाड। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बन लो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बन लो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडवा से मन्ने देख के पिस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तीर मारे, लाले पड़ जा जान के। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तू तीर मारे, लाले पड़ जा जान के। तान के निशाना है री री री, तान के निशाना तू बिना खोट मारगी रे। आशिकां के दिल पर बैरण चोट मारगी रे। आशिकां के दिल पे बैरण चोट मारगी रे। कह अमित चौधरी वीर हो सै, जड़ सारे नास की, जड़ सारे नास की। छम्मा तिवारी कह छोड़ दिए आशिकी, छोड़ दिए आशिकी, छोड़ दिए आशिकी। कह अमित चौधरी वीर हो सै, जड़ सारे नास की। छम्मा तिवारी न्यू कहवे तू छोड़ दे ने आशिकी। कैलाश चंद जांगिड़ की भाभी। अरे देवर। हाँ भाभी। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे होती है? तेरी छुट्टी तो 4 बजे होती है, अभी तो 3 बजे हैं। मेरी छुट्टी 3 बजे होती है। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। हाथों से? हाँ। हाथों से? इन हाथों से। रे माणस खाणी, इन हाथां तै मैं तो जहर भी नहीं पीऊं तेरा। अरे पागल, तू कैसी बातें कर रहा है? मैं तुझे जहर क्यों खवाऊंगी? भाभी। और जहर कौन पीता है राजी राजी? वही तो कह रहा हूँ मैं। जबरदस्ती। तेरे हाथ तै तो जहर भी नहीं पीऊं मैं। अच्छा। न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे गैल कोई नहीं था। कौन, कुछ होगा कोई एक आधा, देख, सोच के देख। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदा था। बांदा? हाँ। देवर, मुझे तो तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। भाभी, नीयत में मेरी में खोट कोना। हाँ? मेरे को सच्चाई बताओ कि आज महल में क्या कौन था? सच्चाई बताऊं? कोई नहीं था मेरे साथ में। हाँ। कोई था नहीं, कोई थी। मात्रा सही लगा तू। मैं दासी की आवाज तो पिछाणू सूं। अरे मेरी दासी की। किसी आदमी की आवाज आ रही थी। अरे मेरी दासी की ऐसी आवाज हो रही, खांसी जुकाम हो रहा उसे। भाभी, के तो सच सच बता दे। नहीं तो? ना मैं अपने आप मालूम काढ लूं। के मालूम कर लेगा तू? सुन ले मेरी बात, सुन। नजर देखो इसकी। हाँ। सुन ले भाभी। क्या? अरे किस ते तू बतलावे से? किसी से नहीं, किसी से नहीं। अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। बता दे। कोई नहीं था। बता दे। कोई नहीं था। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। क्यों झूठा शोर मचावे से? अरे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से? कोई नहीं था पागल। हाँ। कोई नहीं था। हाँ। भाभी। जी। न्यू नाच नाच के बात मत घुमावे। अरे मैं नाच नाच के बात घुमा नहीं रही, मुझे तो तेरी बातों पे हंसी आ रही है। ओ हो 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 हो। तू अपनी भाभी से कैसी बातें कर रहा है? सुन ले। क्या? गैर मर्द की। हाँ। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे। क्या? मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ये दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ए रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फेल से, अच्छा। तू करती झूठे फेल से। और कड़वे द्योर लखावे से। किस ते? क्या? किस ते? क्या? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? देवर, ओ देवर। अच्छा। ओ देवर, ओ देवर। रे भाभी, ओ भाभी। अच्छा। ओ भाभी। भाभी, रे भाभी। हाँ। देख, अब तेरी बातों से अब तक तो मुझे हंसी आ रही थी। और अब? तेरी बातों को मजाक में ले रही थी। इब? लेकिन इब तो तू आगे ज्यादा ही बढ़ रहा है कुछ। भाभी, जो सच्चाई है वही बता रहा हूँ मैं। देख, क्या सच्चाई है, तने क्या देख लिया? बहुत कुछ देख लिया। क्या देखा? आज। क्या देखा? आपके महल में। हाँ। नुकसान हो गया बहुत बड़ा। के नुकसान हो गया? म्हारी खानदान की इज्जत मिट्टी में मिल गई। ओहो, कहाँ मिल गई, दिखाइए। देख, उड़ै सी पड़ी पाओगी। किते? भाभी। हाँ। मजाक छोड़। मजाक तू छोड़। ये तो अभी बता दे। तुझे पता भी है, मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। और? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? होश में हो जा, होश में। फालतू बहुत बोल रहा है तू। देख। म्हारे खानदान की। अच्छा। जो इज्जत थी। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी बात। दरबारां में, चल, दरबारां में खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। अरे काग हंस की गैल में। अच्छा। अरे काग हंस की गैल में। क्यों अपना मेल मिलावे सै रे, किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? अच्छा, तू नू बता देवर। भाभी। तूने सच में कुछ देखा है? मन्ने? हाँ। बिल्कुल। मतलब देखा भी है या तू नू ही धूल में लठ मार रहा है? यो ताऊ दिखे देख, बड़े बड़े दांतां आलो। हाँ। यो बैठो ना उकड़ू। न्यू देखी मन्ने भी बैठ के। अच्छा, नू बैठ के देख रहा था? हाँ। तन्ने शर्म नहीं आई? तू अपनी भाभी माँ ने ऐसे देख रहा था? तो मन्ने जब जोर तै आवाज मारी, जब ही तो हलचल हुई कमरे में। अच्छा। हाँ। उससे पहले शांति थी? शांति थी। अच्छा। भाभी, मजाक मत कर मेरे साथ, तू बात मत पलटावे। अरे, हाँ। तेरी नीयत में खोट हो, समझ गई तू बहकी बहकी बातें क्यों कर रहा है। ठीक। आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं। मेरी? तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। अच्छा। तेरी फट री सॉक्स वॉक्स भी। बता दे। भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे। पी के आया है ना तू? मैं पी के आया? जब भी ऐसी बातें कर रहा है मेरे से तू, है ना? भाभी, गलत बात। तूने देख लिया यानी कि सब कुछ? सब कुछ। सब कुछ तुझे पता चल गई? सब कुछ पता चल गई। तो देख, कोई बात नहीं। हाँ। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। देवर। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? हाँ। अरे पागल, तेरे भी मौज कर दूंगी, मौज। मेरे तेरे बीच में रहनी चाहिए। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने नहीं पता चलनी चाहिए? ना। तो तीसरे ने तो पता है। किसको? जो कार्रवाई करके गया है। अरे, उसको तो मैं समझा दूंगी। हैं। बस तू मेरी बात मान जा। शर्म कर ले। के शर्म करूं? शर्म कर ले। अरे कोई बात ना, चलन दे बेटा, मौज ले। मैं तू भी। तेरी बात ना तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। भाभी, तेरी बात नहीं मानूं मैं। अरे देसी घी का हलवा खवाऊंगी। हलवा तू ही खा ले, पर ये बात गलत है। तेरी मालिश करूंगी मैं, तेरी बॉडी बना दूंगी, बॉडी। मेरी बात मान जा बस तू। मानूं, नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, हाँ। अभी तो तन्ने मैं प्यार से कह रही हूँ, तुझे पता नहीं है इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। औरत के तो देखे जा, पर तेरे कई रूप हैं। अगर मेरी बात नहीं मानेगा देवर, हैं। तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। मैं गलत बात का साथी नहीं हूँ भाभी, मैं तेरी बात नहीं मानूंगा। बोला, मेरी बात नहीं मानेगा? नहीं मानूंगा। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानूंगा। मानेगा, नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा? भाभी, तने मेरे थप्पड़ मारा? हाँ। मेरे थप्पड़ मारा? मारा थप्पड़। रे मन्ने छोटे से ने छोड़ के तो मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बापू मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने उस दिन ना होया, लेकिन आज होया, तने मेरा थप्पड़ मारा भाभी। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो तेरे साथ इतना बुरा हो जाएगा कि तू सोच भी नहीं सकता। रे गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। ओ दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। और अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे से। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे किस ते तू बतलावे। भरमावे सै। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। अब भाई तै जाके बताऊंगा। अच्छा। सारी तेरी पोल पट्टी खोलूंगा। और आ जा तू। तो देवर, अरे तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 पढ़ के घर आके भाई। अपना बचा हुआ काम भी किया जाता है। तू दरबार में क्या लेने आया? भाई, आज तो नाश हो गया। क्या हो गया? आज तो जुल्म हो गया। क्या हो गया? हुआ क्या, ये तो बता। भाई, पिंगला भाभी ने आज मेरे थप्पड़ मारा, आज मेरे लात मारी भाई। तूने कोई शरारत करी होगी। ना भाई। पहली बात तो पिंगला तेरे मार नहीं सकती, क्योंकि उसे पता है तू मेरे कालजे की कोर है, तू मेरे दिल का टुकड़ा है, वो तेरे मार नहीं सकती। बेटा, तेरा बड़ा भाई हूं, तू मेरा छोटा भाई है। हमारे पिताजी की मृत्यु हुई तो मेरी माँ पानमदी ने तेरा हाथ मेरे हाथ में देके ये कहा था कि भाई, आज के बाद भरतरी, विक्रम का तू ही बाप है, तू ही भाई है। विक्रम की आंखों में आंसू नहीं आने चाहिए। ओ विक्रम, भाई। मैं तेरे कितने लाड करता हूँ। लाड। मेरे से ज्यादा पिंगला तेरे लाड करती है और तू रोवे है, ये गलत बात है। प्यार और लाड। हाँ। भाई, मेरे लाड करण आले तो मर गए। मर गए? हाँ। मैं जिंदा हूँ। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। ना मेरे भाई, मैं जिंदा हूँ। मेरे यकीन नहीं हो रहा कि पिंगला ने तेरे मारा। कैसे यकीन आओगा? मेरी सौगंध खा। भाई, तेरे सर की सौगंध खा के कहता हूँ, पिंगला भाभी ने मेरे थप्पड़ मारा। अच्छा, तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा उसकी। देख, अगर तेरे उसने थप्पड़ मारा तो आज देख मैं उसका क्या हल करता हूँ। पिंगला रानी हाजिर हो। बच्चे भगवान का रूप होते हैं और बड़े खुशनसीब वो लोग होते हैं जिनके घर में बच्चे होते हैं। और मेरा तो ये बच्चा के मेरा भाई भी है। और पिंगला रानी, तन्ने मेरे भाई का मारा, ये तूने अच्छा नहीं किया। न्यू बता, तेरी हिम्मत कैसे होगी? के नाड़ हलावे, देख ले। क्यों रोवे है या भाई? ये डर है मेरा, डर। ओहो। हाँ। तगड़ो ही डर बाड़ राखो म्हारा। हाँ। रानी पिंगला, ठीक है, तेरे रोने से मुझे लगता है कि तुझे अपनी गलती का एहसास है। वाह महाराज वाह, आपको मेरी ये रोने की आवाज सुनाई दे रही है और आपको मेरा ये वेशभूषा दिखाई नहीं दे रहा। देखो। अरे, हे पिंगला, ये तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। ये माथा फूटा पड़ा है। हाँ। चूड़ी कहाँ है? कंगन ही कंगन है। अरे, फोड़ दी चूड़ी महाराज। सूट भी पाटा पड़ा है। हाँ महाराज, मोती भी निकाल दी सूट की। मम्मी। पहले ये बता, मम्मी मुम्मी ने पाछे याद करिए। हाँ। ये कपड़े फटे हुए हैं, माथा फूटा पड़ा है, हाथों में खरोंचें आई हुई है। हाँ। क्या कारण है ये? कारण है? अच्छा, पहले न्यू बता। क्या? मेरा भाई विक्रम तेरे महल में गया था? आया था महाराज। इसने रोटी मांगी होगी, तूने इसका थप्पड़ दिया। रोटी? अरे महाराज, ये तो बालूशाही खा रहा, बालूशाही। क्या मतलब? महाराज, तन्ने नहीं पता। और इसने पहले नू बता, इसने तेरे तै कही के? इसने बताया कि मेरी भाभी ने मेरे थप्पड़ मारा, लात मारी और मुझे जलील करके महल से भगा दिया। अच्छा। हाँ। थप्पड़ मारा महाराज? हाँ। आपको लगता है कि मैं थप्पड़ मार सकती हूँ? क्यों, थप्पड़ मारने का जेसीबी लानी पड़े है? अच्छा। मार दो। तो ठीक है महाराज। हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। इसकी गलती बता। गलती? गलती, रुक, रुक, रुक। रुक। गलती तो मैं बताऊंगा कनेशिया। किसकी? भाभी की। के? अरे भाई, बहुत जोर की गलती। बता। सुन। शेरां के खाड़े में आज मन्नै करता चार खिलाड़ी देख्या और रजपूतां की, म्हारी रजपूतां की औरत गैल एक पाजी एक नीच करता यारी देख्या। मतलब इसके साथ? इसके साथ। पिंगला, ये क्या कह रहा है? ये क्या कह रहा है महाराज? ये मेरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहा है महाराज। समझ गया, समझ गया। तेरे साथ इसने कोई पर पुरुष को देखा है। मेरे साथ? और तू पकड़ी गई। अच्छा। तो तू इस अबोध बच्चे को धमका के पीट के भगा दिया। वाह महाराज वाह, अपने भाई की बात पे देख कैसे विश्वास कर लिया महाराज। मैं नू कह रही हूँ, यो गलत है महाराज, मेरे साथ और कोई नहीं था। मैं बताती हूँ महाराज, मेरे साथ कौन था। कौन था? अपनी छाती पे हाथ धर ले महाराज, कान के पर्दे खोल ले, तो सुन महाराज, मेरे साथ कौन था वो गैर मर्द। बता। कोई और नहीं महाराज, आपका भाई ये विक्रम था महाराज। अरे। ये? निकली ना तेरी भी। अरे बेईमान, शर्म नहीं आई? बेईमान तू, अरे शर्म तुझे करनी चाहिए। मैंने इससे कही, मैं तेरी माँ हूँ, हाँ। मैं तेरी भाभी हूँ। बोला, नहीं, तू तो मेरी लुगाई है। इसने बोला? इसने बोला। भाई, अरे। मैं बोल सकता हूँ? इसमें शर्म नहीं आती। महाराज। लेकिन ये रोती है। तू बीड़ी में सुट्टा मत ना मारे, फूक रही हूँ मैं इधर। कालजा फूक रहा मेरा। मैं समझ गया। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी हर घर में लड़े, पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, अपने भाई की बात आई तो देवर भाभी, हैं? अरे तुम मजाक कर रहे हो मेरे साथ में। अरे मजाक तो मेरी गैल कर दिया इसने, और तू भी कर रहा मेरी गैल अब। के कर दिया? इब ना, मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज मैं यहीं पीपली में मरूंगी, पीपली में। पीपली? और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा, बुड्ढा। पीपली कहाँ जी? ये पीली, पीली क्या है? येलो। येलो। आज यही शहीद होंगी, यही। दोनों बीड़ी भी बोच ली, कदे बीड़ी खोज ले। देख रानी, मैं समझ गया। तेरा कहने का मतलब है तेरे साथ मेरे भाई ने बदतमीजी करी है। हाँ महाराज। चलो कोई ना, मजाक की बात होगी, तुम घर जाओ, मैं शाम को आके बात करूंगा। महाराज नहीं, ऐसे कैसे महाराज तू चला जाएगा? मेरा फैसला कर, ना तो आज तेरा दिल की धड़कन बढ़ा दूंगी मैं यहीं। मेरा फैसला कर महाराज, नहीं तो चल मरेंगे आपां दोनों, चल। मेरी पिंगला प्यारी। प्यारी, प्यारी। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा विक्रम से बदमाश। भाई, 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 भाई। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश ये मन्ने सतावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ये हार सिंगार उतार के फेंकने। अरे मैंने ना फेंके, इसने किस झपट्टे में तोड़ दिए मेरे सारे सिंगार, मेरे गहने। और जिस घर में औरत रोती है, उस घर की लक्ष्मी भी उड़ जाती है। अरे। रोवा राट मत मचाओ मेरे घर में। भाई, अच्छा। लक्ष्मी तो बहुत घणा दिन पहले उड़ ली। हाँ, इसने उड़ा दी महाराज, इसने उड़ा दी तेरी लक्ष्मी। रानी पिंगला, ये मेरा भाई है। हाँ। ये मेरा माँ जाया भाई है। मैं भी तेरी लुगाई हूँ, तेरी पत्नी हूँ महाराज, तू मेरी क्यों नहीं सुनता तू? देखो, ये इतनी बदतमीजी जितनी तू कह रही है, कर नहीं सकता। अच्छा? हाँ। फिर तेरे हिसाब से बदतमीजी कितनी कर सकता है? अरे, मजाक कर 100 के। भाभी भूभी में इसका पेट भर रहा महाराज। इतनी भी ना करी। अरे, ये चिपटा नु ही नहीं हो रहा महाराज। ओहो हो, भाई, भाभी का खाज हो रही है। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गेल करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। रे देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। यो विक्रम भाई मेरे बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना से। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। देख पिंगला, तू इसकी भाभी माँ समान लगती है, माँ ही है तू। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। पिटिया साहब, एक ही म्यान, एक ही तलवार, दूसरी कित आगी? अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी महाराज। इसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाशी। मेरा विक्रम ना बदमाश। तेरा भाई से बदमाश यो मने सतावे से हो, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। कोई गलती होगी तो बता दे। ना भाई। कभी कोई गलती बड़ी होगी हो? कोई गलती को ना भाई। पक्की बात है? बताऊं तने एक भीतर की बात बताऊं? बताओ। तेरी भाभी का गर्म सुभाव है, जब इसने गुस्सा आवे तो मन्ने भी डर लागे है। हैं? अब या थोड़ी गर्म हो रही है। एक काम कर, जाके पैरों के हाथ लगा के न्यू कह दे, "भाभी माफ कर दे, गर्म हो रही है, ठंडी हो जाएगी, पाछे मैं देख लूंगा।" ओ भाई, अपनी बीरबानी ना अपना आप ठंडी कर, मेरे बस की कोना। अरे, इसका दिमाग गरम है। वही तो कह रहा हूँ। मैं कह रहा हूँ तुझे। ना। मेरा आदेश है। अरे, पुलसी पड़ी सब मेरा खा जाएगी। मैं आ जाऊंगा। ना, ना। तू गलती मान ले, पाछा मैं देख लूंगा। गलती मैंने करी कोना, जब क्यों मांग लूं? ओ मेरा बाप। ओ भाई, न्यू मत। एक बार गलती मान ले, जब मैं कह रहा हूँ। गलती ना, बात कर सकता हूँ। न्यू कह दे, "भाभी गलती होगी, और देखे तू मन्ने माफ कर दे, तू मेरी माँ बराबर से, और फेर किमी बोली लाठी लाइए भाई, फेर मैं देख लूंगा।" चल ठीक, जाऊं। हाँ, जा। ओ हो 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 हो। भाभी। ए भाभी। ओ। Don't touch me, my तन बदन। के? दूर से बात कर, दूर से। Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। क्या सपोड़ा? रहपटा, रहपट। वाह, ये है तेरे संस्कार। संस्कार तो तन्ने बहुत जोर के दिखाए अभी थोड़ी देर पहले। वो तन्ने नहीं दिखाए थे संस्कार अपने? भाभी, तू एक बात बताओ रहा। क्या? मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? और? हे राम, शर्म नहीं आती? अरे तू शर्म कर तू। तू सही कह थी कि तेरे कितने रूप, आज देख लिए, घणे रूप है तेरे। पर सुन, झूठ का कोई फायदा कोनी, वो देखा है एक दिन। अच्छा। अरे पाप करे और डरती कोन्या। अच्छा। तू पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे। तेरे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के डरा करे। अरे सत की, सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। हे रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई, ओ भाई, भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई ए भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई, मैं ना बोलूं झूठ। भाई बोले झूठ, यो तन्ने भरोवे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए महाराज, मुझे फैसला चाहिए, मेरा इंसाफ करो, मुझे फैसला करो मेरा। और इंसाफ ना करूं तो? मैं मरूंगी। खड़े हो जाओ जी। मरेंगे आज हम, हमारी मूर्ति यहाँ बना देना सरसों के बीच में। देखे, बात सुन, साची बात कहूंगा, बढ़िया लागे तो ताली बजा के बताना। जो औरत, जो लुगाई घर में रोज न्यू करे, छोटी छोटी लड़ाई पे मरूंगी, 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 वा नहीं मरा करती कदे। मैं मर के दिखाऊं? मैं मरूं? तू तो अच्छे खानदान की, मर जाएगी। तो मेरा फैसला कीजिए। ईब करया। देखो जी, फैसला अच्छा लगे तो ही ताली बजाना। विक्रम। भाई। तेरा मैं क्या लगता हूँ? आप मेरे भाई हो। भाई का मतलब क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। यानी कि तेरा? भगवान। भगवान। पिंगला, मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान। जी। यानी कि तेरा भी मैं भगवान। दोनों का भगवान हूँ जी। विक्रम। भाई। मेरे सिर पे हाथ धर के कसम खा के सबको बता कि तू गंगा जल के समान पवित्र है, तन्ने कोई गलती नहीं करी। इब ले भाई, तेरे सिर की सौगंध खा के कहता हूँ कि मैं सच्चा अर या झूठी। ताली बजानी पड़ेगी सच्चा तो। हो गया फैसला, ओ भगवान जी। हाँ, हाँ। ले, तू खा मेरी कसम। ये बता। अरे बोल कि तू सच्ची, यो झूठा। ना खा सके महाराज। हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई। मैं सच्ची, ये झूठा। ओ तू तो मरा ही मरा को भाई। हो। ना भाई। हाँ। फैसला नहीं हुआ। ना होया। ये फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई और ना तू मेरी लुगाई। मैं तो राजा बन के फैसला करूंगा। ना बन ले भगवान, बन ले। बन लिया। विक्रम। हाँ जी। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। मैं खुद प्रमाण हूँ भाई, मैं तो कोई गवाह? नहीं, कोई गवाह नहीं, मैं सच्चा हूँ। सबूत? कुछ सबूत नहीं। कुछ नहीं? ना। हो जा पीछे। पिंगला। जी महाराज। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह है? है महाराज। क्या है? आप एक बार बोलिए तो सही महाराज, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह? है महाराज। कौन है? मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी? आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी जब ये मेरे साथ में गंदे गंदे कर्म कर रहा था। बांदी हाजिर हो। प्रणाम महाराज। रजाई के चैन लगवा रही है? हाँ, घणी ठंड हो रही है। बताइए, आपने क्या देखा? महाराज। हाँ। जो मैंने देखा वो देखने लायक तो था नहीं, लेकिन फिर भी देखना पड़ा। बताइए। क्योंकि उस समय पे मैं महारानी के पास थी, हम दोनों शतरंज खेल रहे थे और आपका ये भाई विक्रम आया था और महारानी के हाथ को पकड़ के कमरे के उस पार, इस पार, इस कमरे के इस पार, इस पार। और बाल बखेर दिए, सारा सूट फाड़ दिया और गंदी गंदी हरकत कर रहा था। खा पथवारी माता की कसम, चल। तेरा नाश है जो झूठ बोल रहा तो बोल। महाराज। हाँ। रैयत के लिए जो जो महाराज और महारानी होते हैं, वो माँ और बाप के समान होते हैं। वाह, शाबाश। माँ बाप भगवान का रूप होते हैं। मैं महारानी की कसम खा के कहती हूँ, और एक बार नहीं, तीन बार खा रही हूँ। अरे महाराज की खा ले, महाराज की। ठीक है, जा सकती हो, जा सकती हो। मेरी क्यों खाती है? चली जा। रानी बिंगला। हाँ महाराज। देख, तू सच्ची है, मेरा भाई झूठा है, लेकिन अगर मैं तेरी दासी बांदी के, अगर मैं इनकी बात सुन के फैसला करूंगा, कल को समाज न्यू कहेगा, राजा तू भी कैसा मर्द, लुगाइयां की बातों में आके और भाई को सजा दे दी। अच्छा। कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज। कौन है? मर्द है महाराज इस सभा में जो बोल सकता है कि इस विक्रम में खोट है। चौकीदार महाराज, लाला नगर सेठ। उज्जैन का राजा लाला था, बनिया था, लाला नगर सेठ हाजिर हो। जी महाराज। आओ, आओ, उज्जैन के रोटी पाड़, आओ। आज तो तुझे पाड़ा जाएगा, दिक्कत। भाई किरोड़ीमल। जी महाराज। तेरा लड़का जी। मरोड़ी मेरे भाई के साथ स्कूल में इकट्ठा विद्यालय में पढ़ता है। बिल्कुल। उन दोनों की दोस्ती है। जी। संभवतः तू तो झूठ नहीं बोलेगा। जी। ये तेरे बेटे जैसा ही है। मेरी रानी पिंगला ने कहा कि तू कोई ऐसा सबूत या ऐसी बात बताएगा जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज। हाँ। अगर सुन सकते हो तो सुनो। बताना तो काफी दिनों से चाहता था, ये मेरे लड़के को भी बिगाड़ता है, ये शराब पीता है, नशा करता है और कई बार तो स्कूल ते आते आते ये लड़कियों को भी छेड़ता है। और ये भी सच्चाई है महाराज कि जो आपकी रानी के साथ इसने गंदे गंदे कर्म करे हैं, इसका मैं सच्चा गवाह हूँ। ये झूठा है महाराज। शर्मा ले। काहे का शर्मा? बूढ़े लोग, शर्मा ले। कर्म करते हुए नहीं शर्माया तू। झूठ बोलते शर्म नहीं आती? महाराज, सब शर्माए, यो नहीं। देख लो कितना बोल रहा है। इसके तू दोषी है, अब तुझे सजा मिलेगी। जी। जाइए, जा सकते हो। हो गया विश्वास? फैसला करोगे, फैसला? अरे नीच। भाई। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या यो दिन दिखाने के लिए मेरी माँ ने तेरा हाथ मेरे हाथ में दिया था? मित्र की नारी, गुरु की नारी और भाई की नारी, ये माँ से बड़ा दर्जा है इनका। भाई, मैं इन सब चीजों को जानता हूँ। तेरा भी आँखां पे भरम की पट्टी बंध रही है। अच्छा। मैं दोषी। खोल दे। ना वा ए खोल लेगी, मेरे बस की कोन्या। तैयार हो जा, सजा दूंगा। सजा? हाँ। भाई इधर आ। अरे सबूत और गवाह तो खरीदे भी जा सकते हैं। तू खरीद लेता। मैं सच्चा था, मैं क्यों खरीदता? अरे ओ नीच, सारा पर्दा उठ लिया, तू दोषी है। भाई सुन, मेरे गैल तो बहुत बुरी बन गई। अरे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। या भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, अरे बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया। यो विक्रम था भोला भाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। और इब देख, के? सजा मौत की, ये भी थोड़ी है कमीण, ये भी थोड़ी है। दे भाई वो भाई। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। सजा मौत की भरतरी आज सुनावे से। तेरे तिलिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। सजाए मौत का हुक्म दिया जाता है। दिया। पर सुन, जिन आंखों से तूने मेरी पिंगला रानी पे गंदी नजर गेरी, उन आंखों को जल्लाद निकाल के लाए। मेरी पिंगला की जो तूने चूंदड़ी पाड़ी है, एक कटोरा खून जल्लाद इस विक्रम का निकाल के लाए, वो पटी हुई चूंदड़ी उस खून के में धोई जाएगी अर नीच चल्या जा। अरे कदे अमृत समझा करता और जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। जहर, गैर, जहर, अमृत तो अब वा लाग रही होगी तन्ने। सै भाई अमृत। तो एक काम कर, चलूं ओक करके पी जाऊं ना अमृत ने। सुन, जा रहा हूं, लेकिन मेरी एक बात का ध्यान रखना। के? कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। अरे आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। जाइए। और सुने, हे रे जल्लादों को मत सौंपे, मुझे जल्लादों को मत सौंपे, अपणे हाथां तै मार मन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। कैलाश चंद समझ्या करता, गद्दी का गद्दार मन्ने। दीन दुनी ते इसको खो दो, महलों से कर बाहर इसे। दीन दुनी से इसको खो दो, महलों से करो बाहर इसे। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। तिरिया के चक्कर में, रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले जाके कत्ल खाने में लेके चला गया जल्लाद विक्रम को। नीची गर्दन करके विक्रम बैठ गया। जल्लाद ने जैसी तलवार उठाई गर्दन काटने के लिए, भगवान का इशारा होता है लोगों, जैसी तलवार उठाई, जल्लाद का हाथ कांप गया और वो तलवार हाथ तै छूट के नीचे गिर गई। दूसरी बार तलवार उठाई और जैसे ही विक्रम की गर्दन काटने लगा, अचानक से आसमान में तेज बिजली कड़की। लोगों, दूसरी बार भी वह तलवार चल नहीं पाई। और जब तीसरी बार तलवार उठाई तो जल्लाद का हाथ पकड़ लिया गुरु गोरखनाथ ने आके कि भाई, इसको मार मत, इसको तू मुझे दे। समय आएगा, एक दिन तू इसको मेरे से लेने के लिए आएगा। यहां से 2 मील दूर मेरी जमात है, मेरे 1400 चेले हैं। विक्रम को गुरु गोरखनाथ ले जाते। अब जल्लाद को हुक्म दिया था, एक कटोरा खून और दो आंखें। जल्लाद ने एक जंगली हिरण को पकड़ा, हिरण को मार के एक कटोरा खून निकाला और हिरण की आंख निकाल के दरबारों में पेश कर दी। रानी पिंगला ने वे आंख हथेली पे रख के मन मन में कही, रे विक्रम, जो तू मेरी बात मान लेता तो तू भी मौज ले और मैं भी मौज ल्यूं, लेकिन नहीं मान्या, बड़ा सत्यवादी बना। वे आंखें जमीन में पटक के मारी, एड्डी तै रगड़ दी। एक कटोरा खून था, उन्हें के पता यो हिरण का है या विक्रम का। पाटी हुई चूंदड़ी धोई, समय बीत्या। समय हर घाव का मरहम है। कोई कितना ही बड़ा आदमी मर जाओ, कोई कितना ही कमाने वाला मर जाओ, एक समय आता है हम दिन में उसकी फोटो भी नहीं देख पाते। हर घाव का मरहम है। सज्जनों, कुछ दिन बीते, लेकिन राजा भरतरी को अपना भाई याद आया करता, तो रानी पिंगला शराब पी के नशे में भरतरी को नशा करा देती थी। दिन भर राजा भरतरी अपने राजकाज का काम करता, शाम को आया करता था, लेकिन दिन भर वो राणी पिंगला अपने यार कोतवाल को बुला के रंग रलियां करती, मजे करती। सजनो, एक रोज वो लेट आया, शराब के नशे में था कोतवाल। राणी पिंगला बोली के साहब, इतनी देरी क्यों लगा दी? न्यू बोल्या, घणी देर में आया सै, देखे बाट सवेरे की, तेरे बिना कोई बूझणिया ना दुनिया में मन मेरे की। के राणी पिंगला, आज एक सिपाही ने मुझे देख लिया, बहुत सारे पैसे देके उसका मुंह बंद करके आया हूं, लेकिन एक दिन, जिस दिन भेद खुलेगा, मेरे बच्चे वीरान हो जाएंगे, तू मरवावेगी, तेरे चक्कर में मरूंगा। सजनो, समय बीत्या, उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण रहता था। भगवान भोलेनाथ ने उस ब्राह्मण को एक फल दिया जिसको अमर फल कहते, और बता दिया, आज से पहले ना आया ना आवे, एक ही अमर फल है। पंडित जी महाराज अमर फल को खाने लगे, मन में विचार आया, इसको खा के तू अमर हो जाएगा। नहीं, तू मत खा। अमर होने का अधिकार है हमारे राजा भरतरी को, जिसने न्याय प्रिय रहते हुए अपने भाई को भी नहीं बख्शा। ऐसा राजा चाहिए जो अमर हो। लिखवा दो। अमर फल राजा भरतरी को जाके दे दिया। राजा भरतरी अमर फल खाने लगे। मन में विचार आया, रै तू तो अमर हो जाएगा, अर कल को पिंगला मरेगी, फिर किसकी मातम आ जाएगा? उसके बिना के जिंदा रह लेगा? नहीं, तू मत खा। राजा भरतरी ने वो अमर फल राणी पिंगला को दे दिया। पिंगला ने खाने का विचार बनाया तो पिंगला के मन में ख्याल आया कि कल ही तो वो कोतवाल रो रहा था कि मैं मरूंगा, मरूंगा। राणी पिंगला ने वो फल कोतवाल को दे दिया। अब हुआ यूं, कोतवाल ने भी नहीं खाया। कोतवाल एक कोठे की वेश्या को प्यार करता था, जिसका नाम था कलाजान। कोठे पे गया, शराब पी, नाच गाना देखा, और जब वेश्या ने देखा कि इसको तो नशा हो गया, आज तो इनाम भी नहीं दिया, नाचती हुई आई, गले में हाथ डाल के बोली कि साहब, आज इनाम नहीं दोगे क्या? नशे की हालत में जेब में हाथ दिया, पैसे की जगह अमर फल दे दिया। ले, अमर हो जा। और बेहोश होके गिर गया। अब वो वेश्या अमर फल को खाने लगी। वेश्या के मन में विचार आया कि ऐ कलाजान वेश्या, तूने कितने घर बर्बाद कर दिए, दुनिया तुझे कोई इज्जत की नजर नहीं देखता। अगर तू अमर हो गई तो कभी इज्जत पाएगी नहीं, तुझे खाने का कोई अधिकार नहीं है। और मन में ऐसा ख्याल आया, भगवान कैसे करने हुए, मन में ख्याल आ जाता है कि अमर फल को खाने का कोई अधिकारी है तो केवल और केवल राजा भरतरी है। मेहरबानो, घूम फिर के वो अमर फल राजा भरतरी के पास आ गया। अब राजा भरतरी ने देखा, तू कहाँ तै लाई भाई? बोले, साहब, मेरे ग्राहक ने दिया है। कौन है तेरा ग्राहक? कि जी, आपका कोतवाल। कोतवाल के घिट्टे कै तलवार अड़ाई, कहां से लेके आया? बोला, जी, माफ कर दो। बोला, माफ नहीं, बता। बोला, राजा साहब, आपकी पिंगला ने दिया है। सजनो, पूरी फिल्म आंखों के आगे घूम गई। रे भाई मरवाया, राणी पिंगला पे विश्वास करया, उसको अमर करवाणा चाहया और उस पिंगला ने धोखा दिया। राजा भरतरी ने वो अमर फल जेब में रखा, तलवार को म्यान में डाला, राज दरबारों से रंग महल में आ गया और राणी पिंगला के पास आके क्या बोलता है, सुनिए। आखिरी रागनी, एक एक बोल सुनना, क्या कहानी बनती है, क्या बताया। आइए। जी महाराज। तू मुझे कितना प्यार करती है? अपनी जान से भी ज्यादा। मतलब, मेरे लिए क्या कर सकती है? अपनी जान भी दे सकती हूँ आपको महाराज। मेरे नजदीक आ। जी। मुझे आखिरी बार जी भर के देख लेने दे, तू भी मुझे देख ले। अरे महाराज, आप ऐसी बातें क्यों कर रहे हो महाराज? मैं दरबारों में बैठा था, जी। अपने सिंहासन पे। हाँ। यमराज आया और आके बोला कि भरतरी, आपकी उम्र पूरी होगी, अब आप मरोगे, मैं आपको लेने आया हूँ। अरे महाराज। मैंने यमराज के पैर पकड़े और ये कहा कि यमराज जी, मुझे एक घड़ी का समय दो, मैं अपनी रानी पिंगला के आखिरी दर्शन कर लूं और फिर मुझे ले जाना। महाराज, आपको कुछ नहीं होगा महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। यही तो विचार करा मैंने कि तू मुझे कुछ नहीं होने देगी। जी। मैं कल तुझे एक अमर फल दे के गया, जिसको खाने से मृत्यु का भय हट जाता है। हाँ महाराज। देख, तेरी तो उम्र घणी बाकी है, मैं तो मरने वाला हूँ। ला, मुझे वो अमर फल दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज, लेकिन वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच में महाराज, अपनी कसम महाराज। अमर फल को खाने के बाद हाँ जी। चेहरे का रंग लाल हो जाता है, तेज बढ़ जाता है। अच्छा। तूने नहीं खाया, तेरी शक्ल बता रही। महाराज, अभी खाया, बस 2-3 मिनट पहले, अभी धीरे धीरे लाल होंगी महाराज। रानी, मैं मरने वाला हूँ, मैं मजाक का समय नहीं है। महाराज, मैं भी मजाक नहीं कर रही हूँ, मैंने खा लिया, अब तो मेरे पेट के अंदर है महाराज, वो तो गल भी गया होगा। तुझे पता है, दुनिया में एक ही अमर फल है, दूसरा ना आया ना आवे। हाँ, बिल्कुल। और वो एक अमर फल था, तने खा लिया। हाँ, मैंने खा लिया। ले, ते एक और खा ले। अरे! ले। ये? अगर तूने खा लिया तो ये अमर फल कहाँ से आया? महाराज, देख। ये वो नहीं है महाराज, ये तो महाराज नकली है। हाँ, हाँ, तू भी नकली है, तेरा प्यार भी नकली है। कैसी बात कर रहे हो महाराज? रानी पिंगला, सारा पर्दाफाश हो लिया तेरा। कैसा पर्दाफाश? बस तेरे मुंह से सुनना चाहता हूँ कि तूने मेरे साथ कितना गलत करा, मेरे भाई के साथ कितना गलत करा और कितना बड़ा फरेब करा। मेरी बात सुन ले। क्या किया मैंने महाराज? तुम भी ऐसी बातें करो। बता दे। क्या बता दूं महाराज? किसको दिया अमर फल रानी? महाराज, मैंने किसी को भी नहीं दिया। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? बता। तो सुनिए महाराज। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं। किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट फाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। राज, जब अमर फल दिया मैंने तुझे, जी। तो तू न्यू कह रही कि राजा साहब, ये अमर फल देके भरतरी ने ये साबित कर दिया कि मैं कितना प्यार करता हूँ। हाँ महाराज। लेकिन मेरे प्यार का ये सिला दिया कि मैंने तुझे अमर कराना चाहा अर तूने किसी और को। मैंने महाराज किसी को नहीं दिया। फिर कहाँ से आया ये अमर फल? मुझे नहीं पता महाराज। देख, ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। कसम राम की, दिखे कसम राम की, खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची बात मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, ऐसी भी हो पतिव्रता, ये खसम ने मार कर न्यू कह दे कि सती कर दो चाहे मन्ने। महाराज। हाँ। आप ऐसी बातें क्यों कर रहे हैं महाराज? तेरा भेद खोल दिया। महाराज, आप वो तेरा यार पकड़ा गया। कौन मेरा यार? जिसको तूने अमर फल दिया। किसको दिया मैंने महाराज? नहीं है कोई? कोई नहीं मेरा यार। खामखा जी। ये कौन है? अरे! दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे रे रे। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इस कोतवाल को तूने अमरफल दिया। इसको महाराज। इसने एक वेश्या को दिया और वेश्या ने लाके मुझे दे दिया। अरे पापण, कहाँ डूबगी? महाराज। हाँ। मैं अभी भी आपसे कहती हूँ महाराज, मैं इसको नहीं जानती। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। चलिए। पिंगला। महाराज। प्याज के से छिलके उतरते गए, वो गिरी आगी। महाराज। बच्ची। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे माफ कर दीजिए। औरतों का एक ही हथियार, रो के दिखा दे है, पर ये आंसू भी झूठे तेरे। रानी पिंगला। जी। अरे मैंने तेरे पे विश्वास करके कितना बुरा बुरा कर्म करया, मैं तो भगवान को मुंह दिखाने लायक भी नहीं रहा। महाराज, कोई बात नहीं महाराज, माफ कर दो। अरे तेरे कारण, रानी पिंगला भूल गई, मेरा भाई भी माफी मांगे था, लेकिन तने माफ नहीं करा मेरा विक्रम। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज, अब जो होना था वो तो हो गया महाराज, आप अपनी पत्नी को मत खोइए महाराज, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। तेरे कारण हत्यारण मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। अरे परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। दिख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। मेरा बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ठीक है रानी। महाराज। हाँ। माफ कर दीजिए महाराज। क्यूकर माफ कर दूं? आखिरी गलती महाराज। हाँ। आपने मेरे सामने, अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। बिल्कुल दिया था। जी। लेकिन उससे पहले अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था कि भाई विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। रे पापण, तन्ने आंधा कर दिया, मन्ने भाई की आंख भी कढ़वा ली। महाराज, माफ कर दीजिए, आखिरी गलती। तो बताओ सरदारों, माफ करोगे ऐसी औरत को? बताओ माता बहनों, अरे जो भाई को मरवा दे भाई पे। महाराज। एक भी नहीं कह। महाराज। चलो एक काम करो, एक काम कर दे, सब माफ कर देंगे। क्या? जो मैं कहने जा रहा हूँ, अगर आपका दिल भी उसी बात को कहे तो बस एक हाथ उठा के बताना। सुनिए, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? राजा का हुक्म भी उल्टा थोड़ी आवे। जल्लादो, सजा है मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा ले। अच्छा, तो बाबा कह रहे बांदी है, बोलो, बांदी भी झूठ बोल गई थी। हाँ भाई बांदी, तू भी आ। अरे सत्यानाशी, खड़ी हो। पीटीआई साहब, इसको क्या सजा दी जाए? हैं? एक काम करो, इसने भी विक्रम को मरवाने में 50% इसका भी रोल था। इसने आज पीली में छोड़ के चला जाऊं, बचनी नहीं चाहिए सुबह तक। बता रहा हूं। बोल, माफी मुफी तू भी मांग। माफी तो मांगूंगी महाराज। हाँ। लेकिन मुझे तो पैसे दिए गए थे, मोहर दी थी। हाँ। 1000 मोहर दी थी मुझे राणी ने। ठीक है। और अपना उतार के मंगलसूत्र भी दे दिया, न्यू कह री ले। अब मैं क्या करूं? तेरी माफी जब होगी, पथवारी माता पे नाक रगड़ 1 घंटा तक। 2 घंटे रगड़वा लो। बोल पथवारी माता की जय। प्रेमी सज्जनों, सबको सजा देने के बाद राजा भरतरी का दिल टूट गया और मन में सोचने लगा, रे भाई होता तो उससे माफी मांगता। तलवार निकाल के खुद की गर्दन काटने लगा। मेहरबानो, गुरु गोरखनाथ जी आ गए और भरतरी का हाथ पकड़ लिया। रे क्यों मरे है? बोला, गुरुजी, मेरी राणी पिंगला, वा बदचलन लिकड़ी, मैंने मेरा भाई मरवा दिया। तो गुरु गोरखनाथ भेद खोलते हैं, तेरी राणी पिंगला मरी नहीं है, जिस पिंगला को तू देख रहा है, वो मेरी बनाई हुई उसकी परछाई थी, बस तेरा भरम तोड़ना था। भरतरी, पहचानो अपने आप को, शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो। धरती पे आए विचरण करने, लोगों का भला करने, और काम, क्रोध, मद, लोभ, मोह में खुद फंस गए। आपका भरम तोड़ना था। आवाज लगाई, विक्रम भाग के आया। दोनों भाई के सवाल जवाब सुनो, आइए। हेलो। विक्रम। हाँ भाई। तेरा बड़ा भाई हाथ जोड़ के गलती मांगता है। माफी मांगता है। माफी दे दे। कोई बात ना, जब तो तू भी बाहर आंट के चक्कर में फंस रहो तो। मेरी आंखें खुल गई। हाँ। विक्रम। खुल गई। मेरी आंखें खुल गई, मुझे माफ कर दे मेरे भाई। माफी? हाँ। कोई बात नहीं, कर दिया माफ। सुन ले मेरी बात। पर भाई, मेरी एक बात सुन ले कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंगा नवा ले। और ये तिरिया, ये औरत, ये लुगाई अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। जान गया भाई। कह दे। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। हाँ। आज के बाद उज्जैन नगरी का राजा होगा वीर विक्रमाजीत। मैं? ना भाई, राजा तू ही रहेगा। राजपाट की ताली दी, राज तिलक करा तेरा। कर ले, 2-3 साल और कर ले। ना, ना, इब तू राजा। और लोगों, देखना, ये बात भी ध्यान देने की है, रागनी सुनने के साथ साथ, मजा लेने के साथ कुछ ज्ञान की बात भी सीखनी चाहिए। ये कौन सा हैप्पी न्यू ईयर है? 2025, ये अंग्रेजों का बनाया हुआ है। म्हारा तो कोई बुड्ढा बता सके, विक्रमी संवत कौन सा है? 2082, 81, 82 होगा जब नवरात्रों में पहला नवरात्रा चैत का। भूल गए हिंदू, अंग्रेज बन गए। ये सालों की गणना अंग्रेजों की तो बाद में, अंग्रेजों तो हम 2081 में आज, और वे भी 2025 में पहुंचे। हिंदुत्व को भूलता जा रहा है आज का समाज। ये भी याद देने की बात है, ये सालों की गणना ये उसी दिन से शुरू हुई जिस दिन विक्रमाजीत को राजा घोषित किया गया। है राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद्र जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद्र गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। अमित चौधरी ने चिमटा ठाया रे। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। दे। सांग भरतरी का खत्म होया, इब रे राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया, इब रे राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया, इब राग दूसरा गा आए। टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार, आहा, टमाटर बड़ा मजेदार, ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। एक दिन उसको मम्मी ने खाया, पापा को भी मार गिराया। फिर पापा क्या बोले? आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। आहा, टमाटर बड़ा मजेदार। ओ, टमाटर बड़ा मजेदार। एक दिन उसको ताई ने खाया, ताऊ को भी मार गिराया। एक दिन उसको ताऊ ने खाया, ताई को भी मार गिराया। फिर ताऊ क्या बोले? आहा। आहा, टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। आहा, टमाटर बड़े मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी। हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। टमाटर बड़ा मजेदार। वाह, टमाटर बड़े मजेदार। धन्यवाद जी, धन्यवाद। मैं छैल गेल्या जाऊंगी, बाजण दे मेरा नाड़ा। छैल गेल्या जाऊंगी, बाजण दे मेरा नाड़ा। तू छैल गेल्या जाइए, क्यों करी मन माड़ा? तू छैल गेल्या जाइए, क्यों करी मन माड़ा? एंटरटेनमेंट। तेरा भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और जब भेद समझ में नहीं आया तो हाथ जोड़ लिए भगवान के सामने और ये कहा के भगवान, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जियो, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में ना आया। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अगर गाने वाले की कोई बात समझ में आती है तो ताली अगर बज जाए तो कलाकार में न्यू समझो 1 किलो घी खवा दिया, इतनी ताकत और आ जाती है। लेकिन बुजुर्गों, मैं परेशान नहीं करूंगा, ताली बजाने की जरूरत नहीं है। अगर आपको कोई शब्द समझ में आए, अच्छा लगे, नाड़ हला दियो न्यू। आहा, गर्दन हिलेगी तो मैं समझ जाऊंगा कि तुम समझ रहे हो। बोलो पथवारी माता की जय हो। अब सुनिए भजन। भगवान ने अपने होने का एहसास कराया, अगर वो ना होता तो ये बातें भी ना होती। सुनिए क्या लिखा। छोरे। हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, उसके मोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलता आई क्यों? छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़ों से मोहताज फिरे, कौन? दर दर का बना भिखारी क्यों? रक्त हसीन करया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, वो बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, भला ढंग दुनिया से न्यारा क्यों? किसी के लार फिरे बच्चों की, किसी के एक बच्चा क्यों ना? सभी गगनचर पर वाले, पर चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों? अरे गूलर पे फल भुनके आला, अरे आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन्ने बांट दिया, अपनों को तन्ने बांट दिया, गैरों का बढ़ा दिया मान। मेरा धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, हो, हो, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। उल्लू को, सुनने की बात है, एक एक बोल। उल्लू को तन्ने आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसी किसी के हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस तह में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। एक पत्थर में से हीरे निकले रे, अजब बात देखी भाली। मेरे पत्थर में से हीरे निकले, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के, दुम्मा कहते लंगूर बंदर को, जो काला सा होता ना लंगूर बंदर, और दुम कहते हरियाणा में पूंछड़ को, पूंछ को। ये कहा कि भगवान ये क्यों किया? क्या? दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने, भाई मेंढक ने के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, वो बिना जुबां कहलाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, वो बिना जुबां कहलाया क्यों? ये धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे के, आए कौवे के, ताऊ कौवे के दो नैण दिए, एक पूतली डाली क्यों? मेरे कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? कौवे को दो नैण दिए, फिर एक पूतली डाली क्यों? है दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया? ए शेर करे बलवान। मेरा धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। हरियाणा में जब प्रोग्राम होते हैं तो इनाम देने की परंपरा है, मुझे लगता था कि भरतपुर में नहीं होगी। आदरणीय दादाजी करण सिंह जी हवलदार साहब, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बनाया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, एक अचंभा भारी है, जीव कहाँ से आता है? जन्म से पहले माँ की दुधी में कैसे दूध बनाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर भला किस रस्ते पहुंचाता है? आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कहाँ उजाला था? ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था? हाड मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? हाड मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? भाई हाड मांस की देह बनाई, कहाँ से लिया मसाला था? अरे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, तन जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर मर आए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी ऊपर धरती, कैसे इसे टिकाया है? भुंडा घर न मिल्या हवा का, पंखा कहाँ चलाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। और आखिर में कह दिया, हे भगवान, हंसते बोलते पता चले ना, जीव कहाँ रम जाता है। ले जावणिया कौन इसे, कौन कड़े ते आता है? धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, ना रखता तन जहां। और धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, हो, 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 भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और धन धन है तेरी कारीगरी भगवान, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अमित भैया। हाँ, बोलिए भैया। ए तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। तू मीठी मीठी बोले, पनिहारी कौन से गाम की? कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये चौवन की लहराई रंगदारी, कौन करे तेरी पहरेदारी? धोरो लहंगा चुन्नी कारी, हाँ, हाँ, हाँ। तेरे नखरो सोने तोले, अंगूठी पहने नाम की। कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। हे नजर गड़ी तेरे जोबन पे, छपवाए दूं तो खूनो तन पे, कारो तन तेरे होटल पे, हाँ, हाँ, हाँ। तू पैग समझ पी जाऊं, तू बन जा बोतल जाम। कट आईब्रो में लग रो तू डिबिया झंडू बाम की। ये बल्ली अमित ने रसिया गायो, लल्लू जी ने म्यूजिक बजायो, कृष्ण सांवरिया मन मुस्कायो, हाँ। गेल दे देगा री। दरबारां में कंगले के कोनी धकेला दे देगा। ये कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा। ये दरबारां में कंगले ने कोनी धकेला दे देगा री। दरबारां में कंगले ने कोनी धकेला दे देगा। लिखा के कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा, और दरबारां में कंगले ने कोई ऐसे ही धकेला दे देगा। पहली कली में समझाने लगे, गौर से सुनिएगा, क्या कहने लगे। हाँ। हाँ। और बड़े घरों में छोटे का रे, बड़े घरों में छोटे का कदे आव ना आदर होया करे। विद्वानों में मूरख का रे, न्यू ही निरादर होया करे। विद्वानों में मूरख का सदा न्यू ही निरादर होया करे। और हंसों के जोड़े में कागा बिना बिरादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादरी होया करे। उतने पैर फैलाने चाहिए जितनी चादर होया करे। और घर में ना म्हारे साग चणे का, घर में ना म्हारे साग चणे का, कोई कच्चे सेला दे देगा। मेरे दरबारां में कंगले ने कोई धकेला दे देगा। दरबारां में कंगले ने कोई धकेला दे देगा। और मंजिल दूर बदन निर्बल रे, मंजिल दूर बदन निर्बल, मेरे पे न जाया जावेगा। सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा रे। अरे सब इकसार महल दीखे मुझे, घर तक भी ना पावेगा। और ड्योढ़ी बात पता पूछेगा, ना बतलाया जावेगा। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा रे। गुरु भाई कृष्ण मेरा ना हाथ फैलाया जावेगा। और भूखा नंगा समझ मने रे हो, भूखा नंगा समझ मने कोई कपड़ा मैला दे देगा। मेरे दरबारां में कंगले ने कोई न्यू धकेला दे देगा री। दरबारां में कंगले ने कोई न्यू धकेला दे देगा। तीसरी कली में सुदामा जी समझाने लगे सुशीला को कि सुशीला, तुझे मैं बताता हूँ, तू नादान है, तू अभी सारी बातों को नहीं समझती। अरे मैं पुरुष हूँ, मैं बाहर जाता हूँ, मुझसे पूछ के ये जमाना कितना बदल गया है। क्या कहने लगे, ये बता तीसरी कली में। हाँ। दोष पैसे वाले ने रिश्तेदार बताया करें, चढ़ी बात पे मूरख के भी बुद्धि चार बताया करें। चढ़ी हवा में मूरख के भी, अरे बुद्धि चार बताया करें। और कंगाली में घर वालों को गैर का यार बताया करे। चतुर आदमी ने म्हारेपन में कती गंवार बताया करें। चतुर आदमी ने माड़ेपन में कती गंवार बताया करे। मने जान भिखारी चून मिले रे ओ, जान भिखारी चून मिले, कोई भर के थैला दे देगा। मेरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। अरे दरबारां में बदले में ये धकेला दे देगा। हाँ। ओ भाई। कोमल। और गुरु भाई कृष्ण मेरा रे, गुरु भाई कृष्ण मेरा, मैं किस ते जाए बताऊंगा। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा रे। धोती फटी बदन नंगा मैं कैसे मुंह दिखाऊंगा। और कैसे आया, कहाँ ते आया, क्या जाके बतलाऊंगा। घर आए की होवे भेंट मैं क्या जाके पकड़ाऊंगा रे। घर आए की होवे भेंट मैं क्या जाके पकड़ाऊंगा। और कौड़ी तक मेरे पास नहीं रे ओ, कौड़ी तक मेरे पास नहीं। के रवि का चेला दे देगा। दरबारां में बदले ने बेटी धकेला दे देगा। दरबारां में बदले ने बेटी धकेला दे देगा। यो कंगाली का भेष मेरा, कौन पैसा धेला दे देगा। दरबारां में बदले ने कोई न्यू धकेला दे देगा री। दरबारां में बदले ने कोई न्यू धकेला दे देगा। आशिकां के दिल पे बैरण चोट मार गी रे। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तीर मारे, लाले पड़ जा जान के। बड़बेरी सी हाले चाले, बुंदे हाले कान के। नजरां के तू तीर मारे, लाले पड़ जा जान के। तान के निशाना है री री री, तान के निशाना तू भी भाई की माँ मरगी, एक भाई की माँ मरगी, उन्नै पंडित जी बुलायो कि हवन कर दे, मेरी माँ की आत्मा को शांति मिल जाएगी। अब पंडित जी हवन करने लगा, हवन में ज्यूं ए स्वाहा करी, साइड में के काली सी कुत्ती निकल गई। हाँ जी, लो 50 का ले लो, 50 रुपए अंकल जी भी दे, धन्यवाद। वो पंडित जी ने ज्यूं ए हवन में स्वाहा करी, साइड में के काली सी कुत्ती निकली। इसी थी वा कुत्ती, भाऊ भाऊ करती आई थी। अब पंडित जी बोल्या नू के, लड़के, तेरी माँ तो मरगी, लेकिन तेरी माँ की आत्मा इस कुत्ती में है। छोरा भोळा था, कुत्ती ठाई, घर के चौबारे में ले गया, अपणी घरआळी तै जाकर नू बोल्या, सुण ले भागवान, या कुत्ती नहीं सै, या मेरी माँ सै, अर जै इसकी सेवा पाणी में कोई भी कमी आगी तो काटूंगा। अब बहू भी डरगी बिचारी, रोज घूंघट करे, बढ़िया बढ़िया चीज बणावे, कदे हलवा, कदे पूरी, कदे खीर, अर कुत्ती के आगे सरका दे, नू के ल्यो सासू जी, मौज हो री कुत्ती की। वो एक दिन सूत इसा बैठा, वो डोलतो फिरतो कुत्तो पहुंच गयो चौबारा में। वो खाणा की खुशबू सूंघ के, अब वा बहू रोज की ढाल थाली में किमे घाल के लेगी, वो कुत्तो सामने लपर लपर करतो दिख्यो, थाली फेंकी और फेंक के नीचे आगी। अपणी घरआळे तै जाकर नू बोली, रे सुण ले जखोई, आज के बाद तेरी माँ नै रोटी मैं नहीं दूंगी। नू के कोई बात होगी के? नू के ना, अपणी माँ नै अपणे आप दिया कर। नू के बैरण कोई बात भी होगी? नू के आज तेरी माँ एकली ना थी, तेरो बाप भी वहीं बैठो थो। आइए। रे न्यू बोल्या, कर्मों के अनुसार मनुष्य ने ये रे दुख सुख सहना चाहिए। और यो समय बड़ा, ताऊ जी सुणना, ये समय बड़ा बलवान, समय तै तो डर के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। बताया कि कर्मों के अनुसार मनुष्य को दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय तै बच कर रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से उस राजा का जिक्रा करा। सतयुग में एक राजा हुए हरिश्चंद्र, जिन्होंने अपनी जिंदगी में कभी झूठ नहीं बोला, अपने सत्य पर अडिग रहे। वाह। आइए, जब समय ने उनका ठोकर मारी, क्या कहानी बनी? कैसे? अरे एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था, प्रजा माने लाज भूप की, सिर पे चवर ढुरे था। और सत्यवादी की मिली उपाधि, अधर्म तै घणा डरे था। और फिर भी सुणो, फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। यो तो सब तरियां तै ठाडा सै। रे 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 रे। अरे सब तरियां तै ओए ठाडा सै। ठाडे तै ना फैना चाहिए। समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ओ ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बहुत अच्छे उस्ताद हमारे। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बताया कि सब तरियां तै यो ठाडा सै, ठाडे तै ना फैना चाहिए, मतलब सबसे ताकतवर समय है, समय के साथ कदे मुकाबला नहीं करना चाहिए। अब ये तो पंडित देवीदत्त जी की बात है, लेकिन हमारे समाज में ताऊ जी, बड़े बुजुर्ग ये कहते हैं कि बेटा, तीन चार चीज ऐसी है, कोई अजमा ले, किसे का भी काम नहीं आवे। न्यू कह, कौन सी? गौर से सुनना। तीन चार चीज है कि एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, पुलिस और सिपाही। कोई सा बैठा हो तो बुरा मत मानना। पुलिस और सिपाही और चौथे नेता। इन नेता का ढंग वोट पड़ने ते पहले और ढाल का मिला करे। वोट पड़ने ते पहले कोई बूढ़ा आदमी दिख जा, सीधा पैर छुएगा, पैरां में जाके पड़ेगा, न्यू कह, ताऊ जी, तेरे बालक सा, तेरा ही टाबर सूं, तेरा ही बच्चा, मन्ने वोट दिए, मैं जीत जाऊं तो फिर तेरा भला करूंगा। और एक बार जीत जाओ, जीतने के बाद में टोरा बदल जा, काली स्कॉर्पियो गाड़ी रखेगा, साथ में भारे भारे बाउंसर रखेगा और बीच में खुद धोला कुर्ता, सफेद कुर्ता पजामा पहर के न्यू चालता होगा, जणू भैंस को 4 दिन होगे धार काढ्या, सीधे चुपाड़ में लेगे। सुनिए, दूसरी कड़ी में महाभारत का जिक्र करा, वे पांच पांडव होए, उनने अपनी अपनी कला पर गुरूर था। अर्जुन ये कह के मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं, कोई आ जाए मैदान में। भीम के मेरे से बड़ा कोई गदाधारी नहीं। युधिष्ठिर के मैं बड़ा धर्मात्मा हूँ। सब अपनी अपनी शेखी हाँकते, लेकिन समय की ठोकर उनके भी लागी, के दुर्गति होती है। वे अरे पांडु धरती बोल्या करते, सारे के धूम मचा दी। अरे उनकी पार्टी जाण समय ने उल्टी डोर खिंचा दी। अरे महाभारत का युद्ध करया, गीता की नींव जचा दी। उनकी गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। ये गदा कोणे में धरी रही, जब ये नंगी बहू नचा दी। अरे गदा कोणे में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। हाय हाय। अरे बड़े बड़े गए मान समय को। रे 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 रे। बड़े बड़े गए मान समय को। मन्ने तुझको लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे अरे बच के रहना चाहिए। तीसरी कड़ी में जिक्रा करया, एक रावण था जिसका बेमाता पीसणा करे, पवन बुहारी काढ़े, काल कुएं में लटके। राम भजन जी 50 रुपए देते हैं, 50 रुपए भाई साहब के वापस दो, दे देना। रावण का जिक्रा करया, न्यू बताया कि जिसका पवन बुहारी करे, बेमाता पीसणा करे, काल कुएं में लटके, फिर भी उसका टेम खराब आया तो बांदरां ने छेत्या, बंदरों तै पिट्या। तीसरी कड़ी में और के के लिखा, सुनिए। अरे बड़े बड़े, बड़े बड़े गए मान समय को, बता तेरी के पोटी सै। जिका काल कुएं में, काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी सै। और लिख के धर गे लेख समय की, लात जिन्ने ओटी सै। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। हर लेख देख के पता चले, भाई समय नहीं छोटी सै। लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। अरे के राजा के रंक समय का। रे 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 रे। अरे के राजा के रंक समय का। ये रे सबने लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय पे बच के रहना चाहिए। समय बड़ा आपके बीच में रखूं। बताया करै जो गन्ना नहीं होता, गन्ना, गन्ने की जो सबसे आखिरी वाली जो पोरी होती है, उसमें सबसे ज्यादा रस मिलता है। रागनी की अंतिम कड़ी, इसमें सबसे बढ़िया रस इसमें पाओगा, इसमें संदेश आपको मिलेगा। सुनिए, अंतिम कड़ी में रागनी का निचोड़ किया, क्या लिखा? अरे एक समय, एक समय धरे ताज शीश पे, एक दिसोटा हो सै। एक समय पे प्यारा बिछड़े, जिका महरम लोटा हो सै। एक समय पे कुणबा बिछड़े, बंध्या भरोटा हो सै। और देवी दत्त, कह देवी दत्त ये जगत भला, पर आपा खोटा हो सै। देवी दत्त ये जगत भला, पर अपना आपा खोटा हो सै। आज काल का इसा बखत रे। रे, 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 रे। अरे आज काल का इसा बखत, किसे कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से अरे डर के रहना चाहिए। ओ अपने अपने आंगे के मां, या लोगो घाट किसे ने घाली ना। हे रे दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। भाई दगा किसे का सगा नहीं रे, दगा किसे का सगा नहीं। वो तो अपना मतलब सारे थे। दुशासन और दुर्योधन आके पांडवों का मारे थे। सभा बीच में बुला के द्रौपदी नाक चीर उतारे थे। श्री कृष्ण की मेर फिरी जब वो पांडव किस हारे थे। और श्री कृष्ण की मेर फिरी जब पांडव किस हारे थे। और दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य रहे कण बलशाली ना। अपने अपने आंगे के मां, घाट किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने आंगे के मां। और ऐश्वर्य। सज्जनों, लेखक कहते हैं, भाई सारी जिंदगी पाथर ढोए, पर ना उनको आराम होया। अरे दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम होया। दूसरी कली में कैसे? भाई सारी जिंदगी पाथर ढोए, सारी जिंदगी पत्थर ढोए, पर ना उनको आराम हुआ। दिमक चढ़गी, डाब जामगी, पर मन का पूर्ण काम हुआ। शशि के ऊपर सही इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। गर्ज लगे इतने प्यारे लागे, फेर दुश्मन कुटुम तमाम होया। फेर स्याली बोली हीरे पटमले, स्याली बोली हीरे पटमले। रहे रांझा और पाली ना। अपने अपने हांके के मां घात किसे ने घाली ना। दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। सज्जनों, तीसरी कली में लेखक कहता है, एक रावण था अभिमानी राजा, अरे जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। तीसरी कली में क्या लिखा? एक रावण था अभिमानी राजा, एक रावण था अभिमानी राजा। जिन्ने बेफायदे की बात करी, श्री रामचंद्र की नार चुरा के अपनी हल्की जात करी। बेमाता और काल तिलक की पकड़ पकड़ हवालात करी। जड़ै दान्या की लगे कचेड़ी, उड़ै कागां की पंचायत करी है। जड़ै दान्या की लगे कचेरी, उड़ै कागां की पंचायत करी। फेर कुंभकर्ण और मेघनाथ भी, कुंभकर्ण और मेघनाथ भी देखण पाए दिवाली ना। फेर अपने अपने हांके के मां घात किसे ने घाली ना। फेर दो दो दिन का खेल जगत में, सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके के मां। ओ छोरे। सज्जनों, लास्ट कली आपके बीच में। अरे एक हिरणाकुश पापी ने यो मिटा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जल अगन का थाम दिया। चौथी कली में क्या लिखा भला? एक हिरणाकुश पापी ने रे, एक हिरणाकुश पापी ने यो मिटा राम का नाम दिया, प्रहलाद भगत मरवावण खातर जल अगन का थाम दिया। यज्ञ हवन पुण्य दान करण का बंद कर सब काम दिया। नरसिंह रूप धर्या इस मन, फेर झगड़ा मेट तमाम किया। नरसिंह रूप धर्या ईश्वर ने, झगड़ा मेट तमाम दिया। श्री लख्मीचंद कहे छोड़ घमंड ने, श्री लख्मीचंद कहे छोड़ घमंड ने, सदा खुशी कदे घाली ना। अपने अपने हांके के मां घात किसे ने घाली ना। खेल जगत में सदा किसे की चाली ना। अपने अपने हांके। नू कहने लगी, बेटा, अभी तेरी कच्ची उम्र है, अभी तुझे पता नहीं है कि जेल की हवा कैसी होती है। क्या कहने लगी कि सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। हे, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। इसी संतान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। हर धरती सुनहरी अंबर नीला। हो, धरती सुनहरी अंबर नीला। हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। जय हो। नू कहा करते हैं प्रेमी सज्जनों कि राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी। 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, बताया कि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि हंसते हंसते फांसी पर झूल गए, लेकिन भगत सिंह की माँ कहने लगी कि बेटा, जब तुझे फांसी होगी तो मेरे आंख में आंसू नहीं, मेरा सीना चौड़ा हो जाएगा कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, इस देश के लिए कुछ जा रहा है करके। क्या कहने लगी शेरनी माँ भला? हाँ, हाँ। अरे इसा एक गोरख धंधा बने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने, आजादी का किला चिने, इसा एक गोरख धंधा बने, आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने, भगत सिंह जैसा पूत जने, पता कोन जहान में। भगत सिंह कदे अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, थारी फीलिंग भी समझ रही हूँ तुम के चाह रहे हो। ये नू सोच रहे मोटे मोटे ढूंगे लाग जा, जीजा साली की रागणी हो जा, देवर भाभी की रागणी हो जा। कोई बात नहीं जी, वो भी होगी, अभी तो पूरा दिन बाकी है। एक छोटी सी बात कहना चाहूंगी इन नौजवानों को, कह दूं ताऊ जी, कोई दिक्कत वाली बात तो नहीं? और वो बात कौन सी होगी इन नौजवानों के लिए कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे में मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीं भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। अरे ये हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कैसे लास्ट बात के माध्यम से भगत सिंह की माँ क्या कहने लगी भला? ओ श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। श्री मांगे राम गुरु का सरना। मांगे राम गुरु का सरना। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुथरा भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ये इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है। मैं चाहूंगी सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठा लो जी, बिल्कुल दोनों हाथ सीधे। सभी शहीदों को जो मानते हैं, जो उनका सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल और कहेंगे क्या? अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। बोली भारत माता की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया दुनिया सारी। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री। सालव देश हुआ करता था, सालव देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमतसेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है। मद्र देश है बिहार में। वहां का राजा असपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री। नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण है, सर्व गुण है। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। यहां राजा असपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई,